मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जागी के? वो आरते की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरते की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ए चीज पहर के आनी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? साड़ी ए है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरता की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आओ ना, आरती थाली। बस बस, बहुत हो गया, कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पर खड़े कर राखे। हमने बेरा कोन था अक यो लेके आन लाग रहा है मने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और वो भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेने दो इब। कर दियो नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रहा जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपना मुंह ने बंद कर लेती, बताते और बातां का लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कौन डटा भाई, सही राम उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ना बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पानी दे दे तो बहू ने। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? मन्ने बेरा पाट गया कमरा का। अच्छा, सारयां ने तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थम तो उड़े खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आप ही ने लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्ने किस एंगल तै लागे है कि आप ही शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागे है, हाँ, कि नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया ने 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया ना 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो, देखिए साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने ही कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? और रही सजाण की बात, इस बेड ने ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद नू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? अरे तू नू कह था मेरे एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो आप ही तो, ब्याह तो आप ही ने करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देखा कोन तन्ने किस तरह धमकाण लग रहा था माँ ने आते। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने भी याद तो कोन अच्छा, ये चीज मैं याद दूंगा के यार? ओ चलो, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हाँ, तो बस कॉफी लिया। ला देंगे। जा ना फिर। तो ला दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जान दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करण लागी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारे हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम तम आए ना, मैं नहाण लाग रही थी, और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रह्या। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्नै के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्नै बता दिए। और यूं भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्नै आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़के दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक का और वेट कर लूंगी। फिर पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। लाई मैं तेरी खातर हूँ, वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई ने, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसने ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी। 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे ने परेशान ना करण दूँ आपने, आप आराम ते आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपने अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर ना आई हूँ, तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ ने कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ ने कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक है। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है। बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? हुक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, "तेरा भाई कड़ै है?" मन्नै कही, "बाहर नै जा रहा है।" न्यू बोली, "आंदे मेरे कमरे में भेज दिए।" अरे बाबू, न्यू कहंदे जमा शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्नै शर्म आई? तेरे बाप तै या बात बताओ तू। तो बाबू, वो जो बोली, मैं तो वाए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। नू नी बेरा किस टेम के कहना है। तो बाबू, और तो और नू बोली, "के बनाऊँ?" मैं कढ़ी बनावां। नू बोली, "मैं तो पनीर खाऊंगी और मीठे में खाओगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो।" मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ ने कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है कितना किमे भी? किमे तैयारी कोनी करी। और मन्ने तो एक बात और लागे से, या बहू पार ना गेरे, इबे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवेंगे। शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू से वा। बेटे की बहू से तो न्यू बोल्या करें के? छोरी थी और उसकी नणद लागे थी। ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, नू बोली भाभी तो, "मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन देऊँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ।" और नू बोली, "3 घंटे मन्ने कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी।" ले, इबे पहली बताई ये बात, पाछा तो बेरा ने सब कहना नाका में का काढ़ेगी, दिक्कत से। इतनी दूर तो थकी हारी आई से। तो बाबू एक बात बता, नू थोड़ा ना के पां चाल के आई, गाड़ी में आई से। नौकरी करे से बहू, अपने तौर तरीका कोन बेरा, आराम तै बोल लिया करे, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक से। अरे एक काम कर, मोनिका ने रवीना ने बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक से, सामान ल्या दे और कर लूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोन बताई मन्ने? फिर आप तो ना दिखे, और फिर बताना के हो था? डिमांड तो इब आई से ना, मन्ने न्यू खाना से, मीठा में खीर होनी चाहिए, हलवा होना चाहिए, पनीर की सब्जी होनी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बना देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवे, चाय ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जने। या आदत हो रही इनने। अच्छा, बेरा ही कोन था। खड़ी हो ले, मेरे धोरे बैठी रहेगी के? म्हारी तो किसे ने पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आले ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, ये हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी, माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा का। क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्ने के नू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरे चा इसे चढ़ रहे थे जोर के, चा राख दी होंगी तेरे माँ की मैं। आई, चा भी ना चढ़े, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवे, जदे तन्ने बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्ने देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्ने कोनी लागे के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, और डग तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागे है तन्ने शादी करके आ रही है, मतलब किते ठा के ले आया है। हम्बे, लेके आया है ठा के ने, तन्ने देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहन रही है और हाथां में सोना कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसने। ए चाची, क्यां की कमी है, मन मने भी की करा ले आओ। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्या, और वाए बात लाई आग लग गई इनका तो। या बात तो तू सही कहन लाग रही है। काकी अपणा आगे कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरा ने। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्ने तो नू लागे है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची ढाल जबान चलान लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्हें ठा ठा पटकेगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खून बाजे करेंगे ना, छात पर रोज देखा करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाने की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी ने बूझेंगे, इनके तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी वाली वाए बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर वाली तो नाक में माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रहा है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, नू। ए, और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहर आई, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, आपां ने के लेना देना है, कोई मरो, कोई कटो, चाय बना ले जाके ने। चाय तो बना ल्याऊंगी, और किसी की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तो नहीं यो काम था। आके खुदे जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बना द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसने दिखा सै? किसे ने कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हुआ अगले का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावला हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारन लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया? यार, एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी गल समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी और वा रोटी बनाण लाग रही है और बहू सुती पड़ी इब ताईं। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अर फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी तै ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठै परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, हम जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उड़ै दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में। इसका जी जाणै जिस तरह आंखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सैं उरै। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बनेगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावै है, दोनों कमावांगे जद आगे घर चालेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटते, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा घर में तो। स्याणा, उस पर काम कोनी बना। उसके कागज के हाथ सैं ना, काम तो मेरे पे बनाएगा, माँ, के छोरी पे बनाएगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सैं? तम कर लो नौकरी जाके, वा घर नै रह ले, घर नै वा संभाल लेगी। लोगां के बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं अर नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपना वे, ठीक सै? इसने कोनी दिखदा। और आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लट्ठां गेल ही समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ल्यो बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बाळकां नै, चालण दे ना अपना हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर लूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेनी चाहिए। इतनी समझ तो भाभी ने भी होनी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठा है और रात में सब तै आखिर में सोवै, सारा काम करके न, उनका जी कोनी बळै। इसने कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूं मैं, हैं? जै कोई घर में आ जा तो के देखेगा? जिसने चाहिएगा ना, अपना आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई और भाभी तो रहे बाहर ने, सारा दिन ड्यूटी करे, घर ने रहो तो माँ और मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्ने सुणा जाणो, बहू बेटे पे तो जोर चालै कोनी। माँ, तू मन्ने कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर लूंगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै? के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोनी दिखे यार। संडे नै टाइम मिला थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फिर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू का काम कोनी लागदी, काम कर ले, खड़ी होके वा कह दे उसने। यार ये पागल पुगल हैगी। ऐतवार आले दिन एक रेस्ट मिले है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी, अक 5-10 इन्ने डांगर बांध रखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो हो इसका है। कह तो दी यार मन्ने तो, के बताऊं इब मैं, समझदार ती समझाया जाया करे बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लट्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्ने भी बेरा है, अपना दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जने कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जाओगी और आप ही अपना कमाई जावांगे। ऐतवार आला दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवेगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होना पड़ेगा अलग, नू काम कोनी चालै। कोई ना, करांगे जल्दी है, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह ने सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे तो आगे? ये इतने बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिख गई, मेरी नींद खराब हुई, वा कोनी दिखी। सो जा तू भी। कोनी सोता, मेरी नींद आ गई। इब कोनी आवे नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होने दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपने देख के लागे कोनी था कि आप मजाक भी कर लो हो। सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करे, उनकी ढाल। इसी तो किमे बात कोनी, मेरे के किमे सींग जाम रहे हैं, अक मैं खूंखार लागूंगी, थारे तो जिसी हूँ। अर ऊँ भी जो जिस तरीका तै बोला है, उसा ही जवाब दे दूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आळा हो जा। एतवार आळा दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी कांई कांई कोनी खत्म होती। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणै थी हमनै चाचा की आवाज, फेर हमनै सोची मैं क्यां नै बीच में बोलांगे, फेर म्हानै धमका देंगे। सही बात है, किसे वा बात है, किसे घर में जावां तो न्यू अच्छा भी कोन लागै। घर तो एक का ही हो गया अपणा, एक तो है। किराएदार हो गए तो के हो गया, है कि नहीं? नीचे जावन मनै चाचा डांट मार दे जांदे, फेर के करै? तो या ही बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपणा, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमांदे होगे आप, कितने के तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थाम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, दो चार दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, अर फेर बेरा है कि काम आली राख लेंगे, हम दो जणे हाँ, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़ै है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हाँ। फिर भी न्यू कोनी भई नौकरी करै है दोनों धणी बीर, तो कम तै कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना चाचा चाची नै भी सोचणा चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करैं। इनकै कोनी समझ में आवै, इन्हें तो न्यू लागै है फ्री फंड में घर नै आगी, ना खर्चा लाग्या ना कुछ और। हर रुपये कमाण की मशीन है, अपणे काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करण की बारी आवै जब इनकै रोणा पड़ै है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो न्यू कहै है कि गामां में काम आली ना मिल्या करै। खूब मिलै सै। खूब मिलै है। इब थम न्यू बताओ, मुंह दिखाई कितने की आई थी आपकै? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किमे घाल्या ही कोनी। हैं? हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारे भाई नै अर मन्नै, सिर्फ वो ही है मेरे धोरै। चाची तो न्यू कहती, मन्नै चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, कानां की गुट्ठी, और लुगाई तो आया करती थी दिन में। हाँ, चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गाम की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक कै ना देवैं। पर इन्हें तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इन्हें न्यू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम नै आ जावां, अपणा कमरा में बड़ जावां, कदे बात करण का भी हमनै तो मौका ना मिल्या है। पर थमनै बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कहवां तो न्यू है, जणू डेली म्हारे धोरै बैठे। आज ही बहना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरे ही हूँ, शाम नै ड्यूटी तै आया पाछै थारे धोरै जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जावैं हैं। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाणा, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बहुत बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियो? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्नै सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊंगी ना बना कर। बना लियो मैं आपै। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली न्यू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरी ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करै के? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रहै सै, हम तो जाण नै जी ना करै। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया? मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरै थी। उरै तो होंदी तो मन्नै दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछै है तू? तन्नै है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम नै हारी थकी आऊँ, अर जै एक एतवार आळा दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरै पतंगे लागै हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। अर मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू नै किमे कह दी होगी, अर उसकी बात का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, स्यामी आवै कदे फिर न्यू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे तै क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई के तो कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई में रुपये कितने आए हैं? अर मन्नै तो उरे तक सुणन में आई है, तन्नै मेरा चैन, गुट्ठी, गळ के हार, तन्नै तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सोणी ढाळ ब्याह के ल्यावै नै, जिब की बात थी वा, इब की कोनी थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी, कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं यार, किमे पोता पोती हो जाए यार, तो मुंह दिखाई तो कदे दे दियो सही। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चालना पड़े है। और एक दूसरी बात और बता मन्ने, न्यू बता दे, तन्ने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ने फिर ब्याह करवा के ल्याए हां के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्ने कोई लेना देना कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्ने नू कर दिया और मन्ने धरती मूधी मार दी, के बात है? किसका के कह दी मन्ने? मन्ने किसे किसका आगे कोनी कही है? रपिये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हैं? के कर रहे हो थामी? बता तो दो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रपिये, इब बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चालै है, 1 रुपया भी कोनी बचा पांदे हमी। फिर हारी बीमारी की कह के आओ है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्ने तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करे है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्ने तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अर यो म्हारी बहू तै बणता कोनी। सोचा तो नू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्यां तै रहण दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा ने तो मैं दिखा देती। अर किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करे। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, और ना हम चले जावांगे आड़े तै, हमने जरूरत भी ना सै आड़े। के चली जाओगी? जाण दे ना। मनीता। इन्नै तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोलै है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आले दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कह घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फिर के माँ, मैं तो आज सुणा दी, ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगावै है। के कह? नू कह, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करे है। न्यू कह दे, उन्नै न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो और के घर का काम करवा ल्यो, ठीक सै? मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्नै तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। और बेटी, तन्नै कर ली लव मैरिज। अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै और अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दें तन्नै। माँ। ठीक है। और नू कह चैन करवाई थी, टूम करवाई थी, और मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै। हाँ। वो भी उस टाइम में नणद ही दे दिए थे मन्नै। फिर? फिर गई। बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानै तो कोनी मेरी बात। ठीक है, मन्नै न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्नै, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्नै बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात है, क्यों तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्नै। मैं न्यू कहूँ बेटी, क्याहें दीन के भी कोन्या हैं, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आँख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई नै कह कहा के नै बुला चुपला के नै मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपना आप देख दूंगी, तू इसनै ऊं लेके आ जाए, इसनै भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, और माड़ा मन ना करे, इनके आगे न्यू रोणा धोणा मुंह रखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा उठावेंगे, बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मन्नै बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसनै, बुड्ढा नै भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? और ना तो है ना, ये तन्नै तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानिए ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इननै। वो तो मन्नै बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ। तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपना इसने मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवे, लुगाई का आदमी काबू में ना आया करे के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ही फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसने घर ने। तड़कै आड़े तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात, न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह दे नै, हमने मकान देख्या है और दिल्ली में रवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सैं। तन्नै बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिलै सै। और उरै के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्नै किमे? किमे ना कहूँ बेटी, उरे रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पै, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वाए कह्या करै, बोले राड़ तै बाड़ भली। Our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखै है। छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपना आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वा बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर लूंगी, तम किते ना जाओ। अर बहू नै सुत्ते नै ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसू बहाण लागी। ये अपणे माँ बाप कोनी मानते। घर में एक छोरा और वो बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्हें की चालेगी, म्हारी ना चाले। दो आन्या ब्योंत सैं ना, जे दिखा इननै। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, नू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी कोनी करदा किमे खाण नै, न को पीण नै। देख चाची, मन्नै तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। चाहे गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वाए लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, नू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ़ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कान देखिए, जब तेरे किमे हो गया, तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै। उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे नू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्नै और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ए बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कितने कमी कोन छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्नै बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लाग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्नै। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जा, मन्नै कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वा ए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्नै छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा? के उनकै औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। ये भगवान देखै है, सबका लेखा है ना, अड़ै ही आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकलै। जित भी होवै, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्नै ना चाहिए इतनी उम्र। फिर बस मेरी बहू बेटा, कांटा भी नहीं लागणा चाहिए उनकै। जो भी दुख दर्द हो, मैं सह लूंगी। मेरे बेटे का अर बहू कै बाल भी बांका नहीं होणा चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपणा बालकां के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपणा माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलैगा। न्यू कह्या करैं, अपणा मारै छाया में गेरै, यो न्यू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनकै, जरूर आओगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रह्या कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई नै खून खा लिया भाई, कितनी बार समझा ली, फिर भी कोनी मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा, हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसकै क्यां तै कोनी समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपणी ए चालै, हाथ जुड़वा ले, उन बालकां नै उरै लिया। कोई तेरी मानै है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों म्ह तै किसे नै फोन करके पूछ्या है कि माँ तू मरै अक जीवै है? अर ऊँ भी भाई नै तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है। अर जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई नै भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसनै अपणा तै कोई मतलब कोनी माँ, इब उसनै अपणी बन्नो बन्नो दिखै बस। तू अपणी चिंता कर, वो समझदार हैं, छोरा संभाल लेगा बहू नै। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां नै उरै। क्यों बावली हो रही है? या ना तो अपणा हाथ में अर ना उनका हाथ में। जो भगवान नै करणा है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करै, माणसां तै कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात नै? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्नै तो बस रुपये रुपये दिखैं सैं। मैं एक माँ सूं अर माँ नै बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वा ए समझ सकै सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तै तलै तलै। अरे तेरे बालक तन्नै किमे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़ै कोनी देखे के, बीमार थी तो भी छोरे नै इतनी कोनी सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है, अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणै वो अपणी। बाबू, माँ इतनी कहण लाग रही है ना, तो एक बार बात करके देख ल्यो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करै के टाबरां बिना मिनट भी जी ना लागै। हाँ स्याणा, एक बार मेरे कहे तै फोन कर ले छोरे धोरै, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावै। नू तो मन्नै बेरा है, जिद्दी है तू, अर अपणी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। अर मैं न्यू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में तै कोनी उठदी। थामने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ बाबू। न्यू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ल्याऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याई थी। के बोला डॉक्टर? किमे ना, और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? भाई सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के इनके में कोनी बोला है। अक मरे मान लिए थे तने जमाए हामी, अर जै किमे हो जांदा तो मैं क्यां में बड़दी? बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस तरां हालत में बड़े बूढ़े साथ होने चाहिए। अर थामी बड़े बूढ़े ने बहुत समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारे लागे है, दर्द म्हारे हो है। या देख, कितनी बीमार थी, थाम देख दिए, भाजी आई है। जै आज उरे होंदी तो यो काम कोनी होंदा, ना इतनी बड़ी नौबत आंदी। तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा ने, न्यू तो बता दे मन्ने। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहरां में बस रवे धणी फिरे हैं, न्यू मेरी माँ रहा करदी। उसने देख देख के बस यो ही सीख्या कि धणी अमीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी ने छाती के लगा ले हैं। सच्चे में माँ, थारे ते महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती के कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोचा करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान ते हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबते बड़ी गलती तो मन्ने या करी कि मैं चल्या गया तमने छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपने तो अपने हो हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थामने उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमने। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी ये दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमाओ, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप ने छोड़ के चल गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊँ, थारे धोरे रहूँगा, क्योंकि आदमी की कदर जद होवे है, जद वो उसके धोरे नहीं रहवे। उसते पहले कोन बेरा पाटे की कदर किस तरह होया करे। अरे बेटी, तू तो अपनी माँ पे बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़े तेरी सेवा पाणी कोनी होवे। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तो ही है, उसकी सजा भी भगवान ने मेरे ती दे दी। अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुका ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर है, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थाम म्हारी बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्याके दे। ले चल। सेवा करके मैं करूँगी। और कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करे, खोल हो ना तो पूर तो और घल जाया करे बेटी। और जी खोल ही नहीं हो तो पूर क्यां में घलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्ने नौकरी करनी। मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करे। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, विक्की कमाण लाग रहा। थाम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? और मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? और खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरा तो सारे अरमानां पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फिर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे ती, सलाह ली थी पहला अगले नै कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालना आपां नै तो। काल नै छोरा बिना बताई ब्याह कर लेंदा, फिर हांडदी नै मुंह लकोंदी। अर इस मुंह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी तो, न्यू ही तो बोली हूँ, और के बोलूँ? अपना छोरा बहुत बढ़िया है, इसने सलाह ली अपणे तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहानी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए ते सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पास ये है के? हाँ, ये है इब तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली। ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जाएगी के? वा आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ए चीज पहर के आणी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? स्याड़ ये है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। थामने प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरती की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आ ना, आरती की थाली। बस बस, बहुत हो गया, कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पर खड़े कर राखे। थामने बेरा कोन था अक यो लेके आण लाग रहा है मने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और वो भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दी होगी नाराज बहू, कह दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रहा जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपना मुंह ने बंद कर लेती। बताते और बातां के लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कोन डटे भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ने बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे इब तो बहू ने। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? मन्ने बेरा पाट ग्या कमरा का। अच्छा, सारयां ने तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थाम तो उड़े खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां ने लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्ने किस एंगल तै लागे है कि आपां शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागे है, अक यो नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया ने 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया ने 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साथ देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड ने ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद नू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? पर तू नू कह था, मेरी एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो, वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो आप ही तो, ब्याह तो आप ही ने करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोन तन्ने किस तरह धमकाण लग रहा था माँ ने आते। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने यार, तन्ने भी याद तो कोन अच्छा, ये चीज मैं याद दूंगा के यार? ओ चल, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ। ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हाँ, तो बस कॉफी लिया। ला देंगे। जा ना फिर। तो ला दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जान दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करने लगी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारी हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम थम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रह्या। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्नै के करणा है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्नै बता दिए। और ऊँ भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्नै आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़के दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक का और वेट कर लूंगी, फिर पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ल्याई मैं तेरी खातर हूँ, वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई ने, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसने ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी, 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे ने परेशान ना करन दूँ आपने, आप आराम ते आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपने अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर ना आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ ने कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ ने कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक है। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है। बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? होक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, "तेरा भाई कड़ै है?" मन्नै कही, "बाहर नै जा रहा है।" न्यू बोली, "आंदे ही मेरे कमरे में भेज दिए।" अरे बाबू, न्यू कहंदे जमा शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्नै शर्म आई? तेरे बाप तै या बात बताओ तू। तो बाबू, वा जो बोली, मैं तो वाए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। न्यू नी बेरा किस टेम के कहना है। तो बाबू, और तो न्यू बोली, "के बनाऊँ?" मैं कढ़ी बनावां। न्यू बोली, "मैं तो पनीर खाऊंगी और मीठा में खाओगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो।" मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ ने कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है कितना किमे भी? किमे तैयारी कोनी करी। और मन्नै तो एक बात और लागै सै, या बहू पार ना गेरै, इब्बे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवेंगे, शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करें के? छोरी थी और उसकी नणद लागै थी, ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, न्यू बोली भाभी तो, "मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन देऊँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ।" और न्यू बोली, "3 घंटे मन्नै कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी।" ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाकां में काढेगी, दिक्कत सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू एक बात बता, न्यू थोड़ी ना के पां ही चाल कै आई, गाड़ी में आई सै। नौकरी करे सै बहू, अपने तौर तरीका कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका ने रवीना ने बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे और कर लूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्नै? फिर आप तै ना दिखे, और फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्नै न्यू खाणा सै, मीठा में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चाय ना पींदी या। ओहो। ले दूंगा, रुपये कमाओ दोनों जने, या आदत हो रही इनने। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे ने पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ही ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आली ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, ये हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी, माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊँ सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा का। क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्ने के नू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरे चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे मायके में। आई, चा भी ना चढ़े, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवे, जदे तन्ने बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्ने देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्ने कोनी लागे के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, ओडक तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागे है तन्ने शादी करके आ रही है, मतलब किते ठा के ल्याया है। हम्बे लेके आया है ठा के नै, तन्ने देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसने। ए चाची, ब्याह की कमी है, मन मने भी की करा ल्याया हो। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्याया, और वाए बात लाई आग लग गई इनका तो। या बात तो तू सही कहन लाग रही है। काकी अपणा आगे कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां ने। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्ने तो नू लागे है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची की ढाल जबान चलान लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्हें ठाठा पटकेगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खून बाजे करेंगे ना, छात पर रोज देखा करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाने की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी कहे ना बुड्ढा बुड्ढी ने बूझेंगे, इनके तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी वाली वाए बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर वाली तो नाक माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रहा है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहरे ही, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, आपां ने के लेना देना है, कोई मरो, कोई कटो, चाह बना ले जाके ने। चाह तो बना ल्याऊंगी, और किसी की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तो नहीं हुआ काम था। आके खुदे जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बना द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसने दिखा सै? किसे ने कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हो अगले का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावला हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारन लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया? यार, एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी गल समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी और वा रोटी बनाण लाग रही है और बहू सुती पड़ी इब तई। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अरे फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी तै ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठै परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठै दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में, इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सैं उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बणाएगा मेरे पर। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावै है, दोनों कमावांगे जद आगे घर चालेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटैं, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा घर नै तो। स्याणा, उस पर काम कोनी बणै। उसके कागज के हाथ सैं नै, काम तो मेरे पे बणैगा। माँ, के छोरी पे बणैगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सैं? तम कर लो नौकरी जाके, वा घर नै रह ले, घर नै वा संभाल लेगी। लोगां कै बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं अर नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपणा वे, ठीक सै? इसनै कोनी दिखदा। अर आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लट्ठां गेली समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ल्यो बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बाळकां नै, चालण दे ना अपणा हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर ल्यूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेणी चाहिए। इतनी समझ तो भाभी नै भी होणी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़कै 5 बजे उठै है अर रात में सब तै आखिर में सोवै, सारा काम करके न, उनका जी कोनी बळै। इसतै कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूं मैं, हैं? जै कोई घर में आ ज्या तो के देखेगा? जिसनै चाहिएगा ना, अपणा आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई अर भाभी तो रहैं बाहर नै, सारा दिन ड्यूटी करें, घर नै रहवै तो माँ अर मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्नै ही सुणा जाणो, बहू बेट्यां पे तो जोर चालै कोनी। माँ, तू मन नै कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर ल्यूंगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिना। के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोनी दिखे यार। संडे नै टाइम मिला थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फेर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोनी लागदी, काम कर ले खड़ी होके, वा कह दे उसनै। यार, ये पागल पुगल हैंगी? ऐतवार आले दिन एक रेस्ट मिलै है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी, अक 5-10 इन्नै डांगर बांध राखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो हो इसका है। कह तो दी यार मन्नै तो, के बताऊं इब मैं, समझदार तै समझाया जाया करै, बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लट्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्नै भी बेरा है, अपणा दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जणे कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जावैगी और आप ही अपणा कमाई जावांगे। ऐतवार आले दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवैगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, नू काम कोनी चालै। कोई ना, करांगे जल्दी ए, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह नै सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतने बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिखगी, मेरी नींद खराब हुई, वा कोनी दिखी। सो जा तू भी। कोनी सोता, मेरी नींद आओगी। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपनै देख के लागे कोनी था कि आप मजाक भी कर लो हो। नू सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करै, उनकी ढाल। इसी तो किमे बात कोनी, मेरे के किमे सींग जाम रहे हैं, अक मैं खूंखार लागूंगी? थारे ए तो जिसी हूँ, अर हूँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आला हो जा। ऐतवार आला दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी काई काई कोनी खत्म होती। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणै थी हमनै चाचा की आवाज, फेर हमनै सोची मैं कहने बीच में बोलांगे, फेर म्हानै धमका देंगे। सही बात है, किसे वा बात है, किसे घर में जावां तो नू अच्छा भी कोनी लागे। घर तो एक का ही हो गया अपना। एक तो है। किराएदार हो गए तो क्या हो गया, है कि नहीं? नीचे जावन मना, चाचा डांट मार दे जांदे, फिर की कर? तो या ही बात तो कहवां हाँ। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपना, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमाते होगे आप, कितने के तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थाम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, दो चार दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, और फिर बेरा है कि काम आली राख लेंगे हम दो जने, हाँ। इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़े है, इन्हें भी पढ़ान लाग रही हाँ। फिर भी न्यू कोनी भी नौकरी करे है दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनका कोनी समझ में आवे, इन्हें तो नू लागे है फ्री फंड में घर ना आगी, ना खर्चा लग गया ना कुछ और। हर रुपये कमाने की मशीन है, अपने काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करने की बारी आवे जब इनका रोना पड़ा है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो नू कहे है कि गामां में काम वाली ना मिल्या करे। खूब मिले सै। खूब मिले हैं। इब थम नू बताओ, मुंह दिखाई कितने की आई थी आपके? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किम घाल्या ही कोनी। हैं? हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारा भाई ने, और मने, सिर्फ वो ही है मेरे धोरे। चाची तो नू कह थी, मैंने चैन घाली है एक तोला की। चैन घाली है, काना की गुट्ठी, और लुगाई तो आया करती दाम दिन में। हाँ। चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गांव की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक का ना देवे। पर इनने तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इन्ने नू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम ना आ जावां, अपना कमरा में बड़ जावां, कदे बात करने का भी हमने तो मौका ना मिला है। पर थमने बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कहवां तो नू है, जणू डेली म्हारे धोरे बैठे। आज ही बहना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरे ही हूँ, शाम ने ड्यूटी तै आया पाछे थारे धोरे जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जाओ है। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाना है, कदे आखिरी हांडा हम लिया करांगे, बहुत बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियो? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्ने सुनी थी, मनीषा बताओ थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैं तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊं भी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरे ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सै, हम तो जाण ने जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया? मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखे ही रे, दिखी कोनी जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारे दिन भर काम करके आऊँ मैं, शाम ना हारी थकी आऊँ, और जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरे पतंगे लागे हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। और मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, और उसकी बात का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी की बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी। अर तेरे ते क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई क्या तो कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई मेरे पे कितने आई हैं? अर मन्ने तो उरे तक सुणना में आई है, तन्ने मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्ने तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सोणी ढाल ब्याह के ल्यावे ने, जिब की बात थी वा, इब की कोन थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किम पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे दो चाहे। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग का कारण चलना पड़ा है। और एक दूसरी बात और बता मने, न्यू बता दे, तने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ना फिर ब्याह करवा के ल्याए हाँ के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़ दी, परिवार राजी होंदा, वो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्नै कोई लेणा देणा कोनी, समझ गई? अर जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अर ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्नै नू कर दिया अर मन्नै धरती मूधी मार दी, के बात है? किसका आगे के कह दी मन्नै? मन्नै किसे किसका आगे कोनी कही है? रपिये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हां? के कर रहे हो थाम ही? बता तो द्यो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रपिये, इब बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चालै है, 1 रुपया भी कोनी बचा पांदे हम ही। फिर हारी बीमारी की कह के आओ है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्नै तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करै है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्नै तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अरे यो म्हारी बहू तै बणता कोनी। सोच्या तो नू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्यां तै रहण दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब ए चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा ना, तो मैं दिखा देती अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करै। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, अर ना हम चले जावांगे आड़े तै, हमनै जरूरत भी ना सै आड़ै। बेटी, के चली जाओगी? जाण दे ना। मनीता। इन्नै तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोल रही है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आले दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कहै घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फिर के माँ, मैं तो आज सुणा दी, अर ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगाओ है। के कहै? नू कहै, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करै है। न्यू कह दे, उन्नै न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, एक नौकरी करवा ल्यो अर के घर का काम करवा ल्यो, ठीक सै? मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्नै तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। अर बेटी, तन्नै कर ली लव मैरिज। अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै अर अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दें ये तन्नै। माँ। ठीक है। अर नू कहै चैन करवाई थी, टूम करवाई थी, अर मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै। हाँ। वो भी उस टाइम में नणद ती दे दिए थे मन्नै। फिर? फिर के? बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानै तो कोनी मेरी बात। ठीक है, मन्नै न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्नै, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्नै बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात। क्यों तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्नै। मैं न्यू कहूँ बेटी, क्याहें दीन के भी कोन्या हैं, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आंख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई नै कह कहा के नै बुला चुपला के नै मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपणा आप देख दूंगी, तू इसनै ऊं लेके आ जाए, इसनै भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, अर माड़ा मन ना करै, इनकै आगै न्यू रोणा धोणा मुंह राखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे। बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मन्नै बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसनै, बुड्ढा नै भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना हाथ रहेगा तेरा, ठीक है? अर ना तो है ना, ये तन्नै तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानी, ये ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इननै। वो तो मन्नै बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपणा इसनै मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवै, लुगाई का आदमी काबू में ना आया करै के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ये फायदा ठा इसका। ठीक है माँ। के कट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसनै घर नै। तड़कै आड़ै तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना रै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात, न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले ल्यो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह दे नै, हमने मकान देख्या है और दिल्ली में रवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सैं। तन्नै बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिलै सै। अर उरै के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्नै किमे? किमे ना कहूँ बेटी, उरै रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पै, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वा ए कह्या करैं, बोल्या राड़ तै बाड़ भली। Our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखै है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपणा आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वा बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उस्से दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर ल्यूंगी, तम किते ना जाओ। अर बहू नै सुत्ते नै ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटै ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसू बहाण लागी। ये अपणे माँ बाप कोनी मानते। घर में एक छोरा अर वो बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चालै कोनी। हाँ, मर्जी तो इन्हें की चालेगी, म्हारी ना चालै। दो आन्या ब्योंत सै ना, जिब दिखै इन्हें। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, न्यू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी ए कोनी करदा किमे खाण नै न को पीण नै। देख चाची, मन्नै तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वा ए लाग रही सै। अर वा तो कोनी मिटै, मरी मिटेगी लाडो। हाँ, न्यू ही करिए जाइए। और तू चाचा कानी तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ़ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कानी देखिए, जब तेरे किमे हो गया, तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै। उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे न्यू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्नै और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ए बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कितने कमी कोनी छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगलै सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्नै बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करै, पर जो तू टेंशन पालन लाग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्नै। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जाए, मन्नै कुछ कोनी चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वा ए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्नै छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा? के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। यो भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े ही आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकलै, जित भी होवे। ठीक रहियो, बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्ने ना चाहिए इतनी उम्र। फिर बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका, जो भी दुख दर्द हो मैं सह लूंगी। मेरे बेटे का अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपना बालका के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपना माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा, न्यू कहा करें ना, अपना मारे छाया में गेरा, यो न्यू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आवेगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रहा कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई, कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा, हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसके क्यां तै कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपनी ही चले, हाथ जुड़वा ले, उन बालकां ने उरे लिया। कोई तेरी माने है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों हम ते किसी ने फोन करके पूछा है कि माँ तू मरे अक जीवे है? और ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है, और जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपने तै कोई मतलब कोनी माँ, इब उसने अपने बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार हैं, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां ने उरे। क्यों बावली हो रही है? या ना तो अपना हाथ में और ना उनका हाथ में। जो भगवान ने करणा है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करे, माणसां तै कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात ने? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्ने तो बस रुपये रुपये दिखन सै। मैं एक माँ सूं अर माँ ने बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वाए समझ सके सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तले तले। अरे तेरे बालक तन्ने किम्मे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़े कोन देखे के, बीमार थी तो भी छोरे ने इतनी कोन सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है, अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणे वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख लियो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करे कि टाबरा बिना मिनट भी जी ना लागे। हाँ स्याणा, एक बार मेरे पे हाथ है, फोन कर ले छोरे धोरे, दिखा के कहवे सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावे। नू तो मन्ने बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। और मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में के कोनी उठदी। थमने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं, ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा है ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिलगी, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ। नू कह है छुट्टी मिलगी तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर आली दवाई का टेम हो रहा है, मैं ल्याऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याए थे। के बोला डॉक्टर? कि मैंने और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? भाई सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के इनके में कोनी बोल रहा है। अक मरे मान लिए थे तने जमाए हामी, अर जै किमे हो जांदा तो मैं क्या में बड़दी। बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस तै हालत में बड़े बूढ़े साथ होणे चाहिए। अर थामी बड़े बूढ़े ने बहुत समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारा लागे है, दर्द म्हारो हो है। या देख, कितनी बीमार थी, थाम देख दिए, भाजी आई है। जै आज उरे होंदी तो यो काम कोनी होंदा। अर ना इतनी बड़ी नौबत आंदी, तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा ने, न्यू तो बता दे मन्ने। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहर में बस रवे धणी फिरे हैं, न्यू मेरी माँ रहा करती। उसने देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी ने छाती के लगा ले हैं। सच्चे में माँ, थारे तै महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती के कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोचा करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान तै हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबतै बड़ी गलती तो मन्ने या करी कि मैं चल्या गया तमने छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपने तो अपने होवे हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थामने उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमने। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी ये दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमाओ, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप ने छोड़ के चल गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊँ, थारे धोरे रहूँगा, क्योंकि आदमी की कदर जद्दे होवे है, जद वो उसके धोरे नहीं रहवे। उसते पहले कोन बेरा पाटे कि कदर किस तरह होया करे। अरे बेटी, तू तो अपनी माँ पर बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़े तेरी सेवा पाणी कोनी होवे। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान ने मेरे ती दे दी। अर बापू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुका ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थाम म्हारी बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्या के दे। ले चल। सेवा करके मैं करूँगी। और कोई बात कोनी, 6 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करे, खोल हो ना तो पूर तो और घल जाया करे बेटी। खोल ही नहीं हो तो पूर क्यां में घलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्ने नौकरी करनी। मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करे। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, विक्की कमाण लाग रहा। थाम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? अर मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? अर खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरा तो सारे अरमानां पे पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फेर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे ती, सलाह ली थी पहला अगला नै कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालना आपां नै तो। काल नै छोरा बिना बताई ब्याह कर लेंदा, फिर हांडदी नै मुँह लकोंदी। अर इस मुँह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी, तो न्यू ही तो बोली हूँ, और के बोलूँ? अपना छोरा बहुत बढ़िया है, इसने सलाह ली अपणे तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहानी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सिर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए ते सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पै ये है के? हाँ, ये है इब तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली? ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जागी के? वा आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ही चीज पहर के आनी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? साड़िये है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेजा था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पैर तो रहिए साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरता की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आ ना, आरता की थाली। बस बस, बहुत हो गया, कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पर खड़े कर राखे। थमने बेरा कोन था अक यो लेके आण लाग रहा है मन्ने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और ऊं भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दी होगी नाराज बहू, कह दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रहा जा इस बार। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपना मुंह ने बंद कर लेती। बताते और बातां का लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कोन डटे भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ना बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे इब तो बहू ने। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? मन्ने बेरा पाटेगा कमरा का। अच्छा, सारयां ने तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थम तो उड़े खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां ने लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्ने किस एंगल तै लागे है कि आपां शादी करके आए हां? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागे है, हाँ, कि नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया ने 10 मिनट भी कोनी हुए मनीता। आया ने 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साथ देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड ने ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद नू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? अरे तू नू कह था, मेरी एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई बेबी, बेबी, बेबी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इन तै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इन तै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो ब्याह तो आपां ने करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोन तन्ने किस तरह धमकाण लग रहा था माँ ने आते। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने भी याद तो कोन अच्छा, ये चीज मैं याद दूंगा के यार? ओ चलो, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ ना, ना, तड़कै। आज ऊं भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हैं, तो बस कॉफी लिया। ले जाएंगे। जा ना फिर। तो ले दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जान दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करने लगी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारी हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम थम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्ने के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए। और ऊं भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्ने आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक का और वेट कर लूंगी कि पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ल्याई मैं तेरी खातर हूँ, वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई नै, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसनै ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी, 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे नै परेशान ना करण दूँ आपनै, आप आराम तै आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपनै अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर नै आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ नै कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ नै कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है, बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? होक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसनै तो जमा ए शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, तेरा भाई कड़ै है? मन्नै कही, बाहर नै जा रहा है। न्यू बोली, आंदे ए मेरे कमरे में भेज दिए। अरे बाबू, न्यू कहंदे जमा ए शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्नै शर्म आई? तेरे बाप तै या बात बताओ तू। तो बाबू, वा जो बोली, मैं तो वा ए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। न्यू नी बेरा किस टेम के कहणा है। तो बाबू, और तो न्यू बोली, के बनाऊँ? मैं कढ़ी बनावां? न्यू बोली, मैं तो पनीर खाऊंगी और मीठा में खाऊंगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो। मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ हूँ, माँ नै कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है के तन्नै किमे भी? किमे तैयारी कोनी करी। अर मन्नै तो एक बात और लागै सै, या बहू पार ना गेरै, इब्बे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवैंगे। शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करें के? छोरी थी अर उसकी नणद लागै थी। ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, न्यू बोली भाभी तो, मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन दूँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ। और न्यू बोली, 3 घंटे मन्नै कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी। ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाकां में काढैगी, दिखै सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू एक बात बता, न्यू थोड़ी ना के पां ए चाल कै आई, गाड़ी में आई सै। नौकरी करै सै बहू, अपणे तौर तरीका कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका नै रवीना नै बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे अर कर ल्यूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्नै? फिर आप तै ना दिखै, अर फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्नै न्यू खाणा सै, मीठा में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चा ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जणे। या आदत हो रही इन्नै। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे नै पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ही ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आले ब्याहण गए थे। छोड़ै कोनी या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी। माँ बाबू आगै के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा का। क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्नै के न्यू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरै चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे माँ की मैं। आई, चा भी ना चढ़ै, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवै, जदे तन्नै बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्नै देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्नै कोनी लागै के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, और ओड़क तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागै है तन्नै शादी करके आ रही है, मतलब किते ठा कै ल्याया है। हम्बै लेके आया है ठा कै नै, तन्नै देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसने। ए चाची, क्यां की कमी है? मन मनै भी की करा ल्याया हो। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्याया और वा बात, लाई आग लग गई इनकै तो। या बात तो तू सही कहन लाग रही है। काकी अपणा आगे कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बान बैठाऊंगी छोरां नै। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो नू लागै है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े देखिए इन्नै, ठा ठा पटकैगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खूंड बाज्या करेंगे ना, छात पर रोज देख्या करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे, घमंड तो दिखावेगी, नौकरी आली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी नै बूझेंगे, इनकी तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वा बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर आली तो नाक में माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहर रही, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, आपां नै के लेना देना है, कोई मरो कोई कटो। चाह बणा ल्या जाके नै। चाह तो बणा ल्याऊंगी, और किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तन्नै यो काम था। आके खुदे जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बणा द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखै सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हुआ अगल्यां का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावळा हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया यार? एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहले दुखी करते हैं। तेरी गल समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी और वा रोटी बनाण लाग रही है और बहू सुती पड़ी इब तई। तो बाबू के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। और फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी ते ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठै परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, हम जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठै दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में, इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै, बेबे सै और कोई 50 आदमी सैं उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बनेगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावे है, दोनों कमावांगे जद आगे घर चलेगा। अकेला कमाई तो पूरे कोनी पाटे, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा घर ने तो। स्याणा, उस पर काम कोनी बना। इसके कागज के हाथ सै ना, काम तो मेरे पे बणैगा। माँ, के छोरी पे बणैगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सै? तम कर लो नौकरी जाके, वा घर नै रह ले, घर नै वा संभाल लेगी। लोगां कै बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सै, अर नौकरी में भी लाग रही सै, काम ना छोड़ के जा अपणा वे, ठीक सै? इसनै कोनी दिखदा। अर आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नी लठ्ठां गेली समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्नै बता दी तो लास्ट बार। ले, कर ले बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बाळकां नै, चालण दे ना अपणा हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर ल्यूँगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लाग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेणी चाहिए। इतनी समझ तो भाभी नै भी होणी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठै है अर रात में सब तै आखिर में सोवै, सारा काम करके न, उनका जी कोनी बळै। इसतै कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूँ मैं, हैं? जै कोई घर में आ ज्या तो के देखेगा? जिसनै चाहिएगा ना, अपणा आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई अर भाभी तो रहै बाहर नै, सारा दिन ड्यूटी करै, घर नै रहवै तो माँ अर मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्नै सुणा जाणो, बहू बेट्यां पै तो जोर चालै कोनी। माँ, तू मन्नै कह लिया कर किमे, ठीक सै, अर जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर ल्यूँगी। बात तो तेरी भाभी की अर भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै। के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोनी दिखे यार। संडे नै टाइम मिलै थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फेर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू का काम कोनी लागदी, काम कर ले खड़ी होके, वा कह दे उसनै। यार ये पागल पुगल हैंगी। ऐतवार आळे दिन एक रेस्ट मिलै है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? अर फेर नू तो सै कोनी, अक 5-10 इन्नै डांगर बांध राखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो हो इसका है। कह तो दी यार मन्नै तो, के बताऊं इब मैं, समझदार तै समझाया जाया करै, बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फेर लठ्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कळ्या मेरे बस की बात कोनी। तन्नै भी बेरा है, अपणा दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जणे कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जावैगी अर आप ही अपणा कमाई जावांगे। ऐतवार आळे दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवैगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, नू काम कोनी चालै। कोई ना, करांगे जल्दी ए, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह नै सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ए, इतने बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिख अर मेरी नींद खराब हुई, वा कोनी दिखी। सो जा तू भी। कौन सा भोकण नींद आ गई? इनको नहीं आओ नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपनै देख के लागे कोनी था कि आप मजाक भी कर ल्यो हो। सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करै, उनकी ढाळ। इसी तो किम्मे बात कोनी, मेरे सींग जाम रहे हैं, अक मैं खूंखार लागूंगी, थारे ही तो जिसी हूँ। अर हूँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आळा हो जा। ऐतवार आळा दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी कांई कांई कोनी खत्म होती। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कळ्या। सुणै थी हमनै चाचा की आवाज, फेर हमनै सोची मैं कहने बीच में बोलांगे, फेर म्हानै धमका देंगे। सही बात है, किसे वही बात है, किसे घर में जावां तो नू अच्छा भी कोनी लागे। घर तो एक का ही हो गया अपणा, एक तो है, किराएदार हो गए तो के हो गया, है कि नहीं? नीचे जावन मन्नै चाचा डांट मार दे जांदे, फेर के करां? तो याए बात तो कहवां हां। फेर आप इतनी टेंशन ना लिया करो अपणा, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमांदे होगे आप, कितने के तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना, ना, इसी तो किमे बात कोनी। चलो बाकी ठीक है। इब हमने प्लानिंग करी है, 2-4 दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, अर फेर बेरा है के काम वाली राख लेंगे, हम दो जने हाँ। इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है, इनकी पढ़े है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हाँ। फिर भी न्यू कोनी भई नौकरी करे है दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना, चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनका कोनी समझ में आवे, इन्हें तो नू लागे है फ्री फंड में घर ना आगी, ना खर्चा लग गया ना कुछ और। हर रुपये कमाने की मशीन है, अपने काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करने की बारी आवे जब इनका रोना पड़ा है। रवीना, इतने कमावा है, एक कम से कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो नू कहे है कि गामां में काम वाली ना मिल्या करे। खूब मिला से। खूब मिला है। इब थम नू बताओ, मुंह दिखाई कितनी का आई थी आपके? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किम घाल्या ही कोनी। हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारा भाई ने, और मन्ने, सिर्फ वो ही है मेरे धोरे। चाची तो नू कथी, मन्ने चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, काना की गुट्ठी, और लुगाई तो आया करती था हम दिन में। हाँ, चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गांव की लुगाई तो है ना, कई इसी है, 500 ते नीचे तो एक का ना देवे। पर इनने तो मेरा आगे कोई जिक्र कोनी करया, ना इन्ने नू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम ना आ जावां, अपना कमरा में बड़ जावां, कदे बात करने का भी हमने तो मौका ना मिला है। पर थमने बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कवा तो नू है, जण डेली म्हारे धोरे बैठे। आज ही बहना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरे ही हूँ, शाम ने ड्यूटी ते आया पाछे थारे धोरे जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी से। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जाओ है। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाना है, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बहुत बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियो? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्ने सुनी थी, मनीषा बताओ थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैं तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊंगी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरे ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सा, हम तो जान जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया। मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखा ही रे, दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम ना हारी थकी आऊँ, और जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरा पतंगे लागे हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। और मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, और उसकी बात का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी की बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे ते क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई क्या तो कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई मेरे पे कितने आई हैं? अर मन्ने तो उरे तक सुणना में आई है, तन्ने मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्ने तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सोहनी ढाल ब्याह के ल्यावे ने, जिब की बात थी वह, इब की कोन थी। रही मुंह दिखाई की बात, मैंने सोचो थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किम पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे दो सही। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग का कारण चलना पड़ा है। और एक दूसरी बात और बता मने, न्यू बता दे, तने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ना फिर ब्याह करवा के ल्याए हाँ के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार ते मन्ने कोई लेना देना कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्ने नू कर दिया और मन्ने धरती मूधी मार दी, के बात है? किसका के कह दी मन्ने? मन्ने किसे किसका के कोनी कही है? रपिये घसट घसट ले लो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम ना के बड़ां हाँ। तो बेटी, हम किस खातर कर रहे हैं? के कर रहे हो थम ही? बता तो दो। जब तक मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रुपये, ये बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चाला है, 1 रुपया भी कोनी बचा पांदे हम ही। फिर हारी बीमारी के कह के आवै है, ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्नै तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करै है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्नै तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ए सै। अर यो म्हारी बहू तै बणता कोनी। सोच्या तो न्यू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्यां तै रहण दे? किमे कान कायदा सिखाया के नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा नै, तो मैं दिखा देती अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करै। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, अर ना हम चले जावांगे आड़े तै, हमनै जरूरत भी ना सै आड़े। बेटी, के चली जाओगी? जाण दे ना। मनीता। इन्नै तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर ल्यूँ। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोलै है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आले दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कहै घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फेर के माँ, मैं तो आज सुणा दी, अर ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगावै है। के कहै? नू कहै, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करै है। न्यू कह दे, उन्नै न्यू कह दे, न्यू मैं तो एक काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो अर के घर का काम करवा ल्यो, ठीक सै? मेरे पै दो दो काम ना हो अर नौकरी ना छोड़िए मन्नै तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। अर बेटी, तन्नै कर ली लव मैरिज, अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै अर अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दे ये तन्नै। माँ। ठीक है। अर नू कहै चैन करवाई थी, टूम करवाई थी, अर मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै? हाँ। वो भी उस टाइम में नणद तै दे दिए थे मन्नै। फिर? फिर के? बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानै तो कोनी मेरी बात, ठीक है? मन्नै न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्नै, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्नै बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात है, क्यों तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्नै। मैं न्यू कहूँ बेटी, क्या है दीन के भी कोन्या है, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आंख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई नै कह कहा के नै बुला चुपला के नै मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपणा आप देख दूंगी, तू इसनै ऊं लेके आ जाए, इसनै भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, अर माड़ा मन ना करै, इनका आगे न्यू रोणा धोणा मुंह राखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे। बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मन्नै बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसनै, बुड्ढा नै भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? अर ना तो है ना, ये तन्नै तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानिए ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चख दूंगी इननै। वो तो मन्नै बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपणा इसनै मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवै, लुगाई का आदमी काबू में ना आया करै के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू इब फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसनै घर नै। तड़कै आड़ै तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा मूत रहेगा। के बात? न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह दे नै, हमनै मकान देख्या है अर दिल्ली में रहवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सैं। तन्नै बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिलै सै। अर उरै के दिक्कत सै? मैं के कहूँ तने किमे? किमे ना कहूँ बेटी, उरे रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पे, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वाए कह्या करे, बोला राड़ तै बाड़ भली। Our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखा है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपना आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वा बात सुन, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर ल्यूंगी, तम कित्ते ना जाओ। अर बहू ने सुत्ते ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसू बहाण लागी। ये अपने माँ बाप को नहीं मानते। घर में एक छोरा और वो ही बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्ने की चालेगी, म्हारी ना चाले। दो आने ब्योंत सै ना, जे दिखा इनने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजे बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, नू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी कोनी करदा किमे खाण ने, न को पीण ने। देख चाची, मन्ने तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वाए लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, नू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ़ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कान देखिए, जब तेरे किमे हो गया, तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै। उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे नू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्ने और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ही बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कितने कमी कोन छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्ने बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्ने। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर ने बहू बेटा आ जा, मन्ने कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वाए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्ने छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा? के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। यो भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बददुआ भी ना निकले। जित भी होवे, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्ने ना चाहिए इतनी उम्र। बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका। जो भी दुख दर्द हो, मैं सह लूंगी। मेरे बेटे अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपना बालका के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपणा माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा। न्यू कहा करैं ना, अपणा मारै छाया में गेरै। यो न्यू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आवेगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रह्या कर, भगवान देखण लाग रह्या है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई। कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पै आंसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा। हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रह्या है। हालत देख के कहूँ हूँ, इसके क्यां तै कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपणी ए चालै, हाथ जुड़वा ले, उन बालकां नै उरै लिया। कोई तेरी मानै है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रह्या है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों म्ह तै किसे ने फोन करके पूछ्या है कि माँ तू मरै अक जीवै है? अर ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है। अर जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपणे तै कोई मतलब कोनी माँ, इब उसने अपणी बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार हैं, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां नै उरै। क्यों बावली हो रही है? या ना तो अपणे हाथ में अर ना उनके हाथ में। जो भगवान ने करणा है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करै, माणसां तै कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात नै? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्हें तो बस रुपये रुपये दिखैं सैं। मैं एक माँ सूं अर माँ नै बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वा ए समझ सकै सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तले तले। अरे तेरे बालक तन्ने किमे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़े कोन देखे के, बीमार थी तो भी छोरे ने इतनी कोन सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है, अर थारे आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणे वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख लियो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करै के टाबरां बिना मिनट भी जी ना लागे। हाँ स्याणा, एक बार मेरे कहे तै फोन कर ले छोरे धोरै, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावै। नू तो मन्ने बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। अर मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में तै कोनी उठदी। थमने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा है ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ बाबू। नू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा। अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ल्याऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याए थे। के बोला डॉक्टर? किमे ना, और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? अरे सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के किमे, कोनी बोलै है। अक मरे मान लिए थे तन्ने जमा ए हामी। अर जै किमे हो जांदा तो मैं क्यां में बड़दी? बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस तरां हालत में बड़े बूढ़े साथ होने चाहिए। अर थामी बड़े बूढ़े ने बहुत समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारे लागे है, दर्द म्हारे हो है। या देख, कितनी बीमार थी, थाम देख दिए, भाजी आई है। जै आज उरे होंदी तो यो काम कोनी होंदा, अर ना इतनी बड़ी नौबत आंदी। तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा ने, न्यू तो बता दे मन्ने। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहरां में बस रवे धणी फिरे हैं, न्यू ही मेरी माँ रहा करती। उसने देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी ने छाती के लगा ले हैं। सच्चे में माँ, थारे ते महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती का कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोच्या करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अरे बाबू, गलती तो इंसान ते हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबते बड़ी गलती तो मन्ने या करी कि मैं चल्या गया तमने छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपने तो अपने होवे हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थामने उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमने। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी ये दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमाओ, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप ने छोड़ के चल गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊँ, थारे धोरे रहूँगा, क्योंकि आदमी की कदर जद्दे होवे है, जद वो उसके धोरे नहीं रहवे। उसते पहले कोन बेरा पाटे कि कदर किस तरह होया करे। अरे बेटी, तू तो अपनी माँ पे बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़े तेरी सेवा पाणी कोनी होवे। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान ने मेरे ती दे दी। अर बापू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुका ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर हैं, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थाम म्हारे बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्या के दे। ले चल। सेवा करके मैं करूँगी। और कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करे, खोल हो ना तो पूर तो और घल जाया करे बेटी, और जी खोल ही नहीं हो तो पूर क्यां में घलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्ने नौकरी करनी। मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करे। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, विक्की कमाण लाग रहा। थाम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूँगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? और मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? और खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरा तो सारे अरमानां पे पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फेर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंगचा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे ती, सलाह ली थी पहला अगले नै कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालना आपां नै तो। काल नै छोरा बिना बताई ब्याह कर लेंदा, फेर हांडण नै मुलक होंदी। अर इस मुंह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी, तो न्यू ही तो बोली हूँ, और के बोलूँ? अपना छोरा बहुत बढ़िया है, इसने सलाह ली अपणे तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहानी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सिर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए ते सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पास ये है के? हाँ, ये है इब तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली। ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जाएगी के? वो आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया नै दे दिया, वो ए चीज पहर के आणी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़्यां में खराबी के है? साड़िये है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरती की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आओ ना, आरती की थाली। बस बस, बहुत हो गया, कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पै खड़े कर राखे। हमने बेरा कोन था अक यो लेके आण लाग रहा है मन्ने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और वो भी मैं थक रही हूँ। ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरै राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दी होगी नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप कोन रहा जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्नै नू बेरा है, थक कै आई है घर नै, कम तै कम उरै तो अपणा मुंह नै बंद कर लेती, बताते और बातां कै लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग री। या कौन डटै भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखै, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़ै है। दिमाग खराब कर दिया घर नै बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे इब तो बहू नै। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़ै का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? मन्नै बेरा पाट ग्या कमरा का। अच्छा, सारयां नै तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपणा कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरै पूंच गई। थम तो उड़ै खड़े थे, अच्छा न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां नै लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्नै किस एंगल तै लागै है कि आपां शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपणे शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागै है, अक यो नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया नै 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया नै 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साथ देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरै, सब किमे मन्नै कर राख्या है, कोई और कोनी बड़ै इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड नै ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद नू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? पर तू नू कह था, मेरी एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्नै बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसनै तो इतना ज्ञान होणा चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सकै है घर नै। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्नै, ठीक सै, सबतै बड़ी तो बात या है कि मन्नै इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो आप ही तो, ब्याह तो आप ही नै करणा था। वो तो करणा ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोन तन्नै किस तरह धमकाण लग रहा था माँ नै आते ही। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूणा भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्नै भी याद तो कोन अच्छा, ये चीज मैं याद दूंगा के यार? ओ चलो, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ ना, ना, तड़कै। आज ऊँ भी थक रहे हाँ, देख कितनी दूर तै आई हाँ, तो बस कॉफी लिया। ला देंगे। जा ना फिर। तो ला दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जाण दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पाणी तत्ता करके दे दे, तो वो करण लागी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारी हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम थम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्नै के करणा है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्नै बता दिए। और ऊँ भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्नै आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक का और वेट कर लूंगी। ये पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ले, ये मैं तेरी खातर हूँ। वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई नै, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसनै ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी, 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे ने परेशान ना करन दूँ आपने, आप आराम ते आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ। खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपने अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर ना आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ ने कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ ने कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक है। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है, बोलण नू कह कढ़ी। के करो बाबू? होक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं नू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा शर्म कोनी। मेरे तै नू बोली, "तेरा भाई कड़े है?" मन्ने कही, "बाहर ने जा रहा है।" नू बोली, "आंदे मेरे कमरा में भेज दिए।" अरे बाबू, नू कहंदे जमा शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्ने शर्म आई? तेरे बाप तै या बात बताओ तू। तो बाबू, वो जो बोली, मैं तो वाए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। नू नी बेरा किस टेम के कहना है। तो बाबू, और तो और नू बोली, "के बनाऊँ?" मैं कढ़ी बनावां। नू बोली, "मैं तो पनीर खाऊंगी और मीठा में खाओगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो।" मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ ने कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है कितना किमे भी? किमे तैयारी कोनी करी। और मन्ने तो एक बात और लागे सै, या बहू पार ना गेरे, इबे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवेंगे, शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करें के? छोरी थी और उसकी नणद लागे थी, ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, नू बोली भाभी तो, "मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन दूँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ।" और नू बोली, "3 घंटे मन्ने कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी।" ले, इबे पहली बताई ये बात, पाछे तो बेरा ना सब क्यां ने नाकां में काढेगी, दिखे सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू एक बात बता, नू थोड़ी ना के पां ही चाल के आई, गाड़ी में आई सै। नौकरी करे सै बहू, अपने तौर तरीका कोन बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका ने रवीना ने बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे और कर लूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोन बताई मन्ने? फिर आप तै ना दिखे, और फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्ने न्यू खाणा सै, मीठा में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवे, चाय ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जने, या आदत हो रही इनने। अच्छा, बेरा ही कोन था। खड़ी हो ले, मेरे धोरे बैठी रहेगी के? म्हारी तो किसे ने पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ही ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आली ब्याहण गए थे। छोड़े कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, ये हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी, माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा का? क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देहली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्ने के नू बेरा था, इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरे चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे माँ की मैं। आई, चा भी ना चढ़े, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवे, जदे तन्ने बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्ने देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्ने कोन लागे के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, और डग तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागे है तन्ने शादी करके आ रही है, मतलब किते ठा के ल्याया है। हम्बे लेके आया है ठा के ने, तन्ने देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना के कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसने। ए चाची, क्यां की कमी है, मन मने भी की करा ल्याओ। के? टूम सारी। और बढ़िया साड़ी दुआ ल्याया, और वाए बात, लाई आग लग गई इनकै तो। या बात तो तू सही कहन लाग रही है। काकी अपणा आगे कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां नै, सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो नू लागै है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवावैगी, जिस हिसाब तै कैंची की ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्नै ठा ठा पटकैगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खुंड बाज्या करेंगे ना, छात पर रोज देख्या करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावैगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावै और ये भी, कह ना बूढ़ा बूढ़ी नै बूझेंगे, इनकी तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वाए बात है, घमंड तो करया करै, और रही खुई या शहर की बतावै है, शहर आली तो नाक में माखी कोनी बैठण देवै। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करै, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहरै, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फेर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़ै जिक्रे छेड़े सै, आपां नै के लेणा देणा है, कोए मरो, कोए कटो, चाह बणा ल्या जाके नै। चाह तो बणा ल्याऊंगी, और किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तो नहीं होया काम था। आके खुद ए जिक्रे छेड़े है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बणा द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखै सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हो अगल्यां का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावळा हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया? यार, एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी गल समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी और वा रोटी बनाण लाग रही है और बहू सुती पड़ी इब तई। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अरे फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी ते ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठै परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, में जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठै दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में, इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सैं उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बणाएगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावै है, दोनों कमावांगे जद आगे घर चालेगा। अकेला कमाई तो पूरे कोनी पाटे, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा, करना तो। स्याणा, उस पर काम कोनी बणा। इसके कागज के हाथ सैं, काम तो मेरे पे बणाएगा, के छोरी पे बणाएगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सैं? तम कर लो नौकरी जाके, वा घर नै रह ले, घर नै वा संभाल लेगी। लोगां के बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं और नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपणा वे, ठीक सै? इसने कोनी दिखदा। और आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लठ्ठां गेल ही समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ल्यो बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बाळकां नै, चालण दे ना अपणा हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर ल्यूँगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लाग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेणी चाहिए। इतनी समझ तो भाभी नै भी होणी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठै है अर रात में सब तै आखिर में सोवै, सारा काम करके न, उनका जी कोनी बळै। इसतै कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूँ मैं, हैं? जै कोई घर में आ ज्या तो के देखेगा? जिसनै चाहिएगा ना, अपणा आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई अर भाभी तो रहैं बाहर नै, सारा दिन ड्यूटी करै, घर नै रहवै तो माँ अर मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्नै ही सुणा जाणो हो, बहू बेट्यां पै तो जोर चाल्लै कोनी। माँ, तू मन नै कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर ल्यूँगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै। के रामायण होती यार, वे गाणे यार, नू कोन दिखे यार। संडे नै टाइम मिलै थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फेर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोन लागदी, काम कर ले, खड़ी होकै वा कह दे उसनै। यार, ये पागल पुगल हैंगी? ऐतवार आळे दिन एक रेस्ट मिलै है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी, अक 5-10 इन्नै डांगर बांध राखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो हो इसका है। कह तो दी यार मन्नै तो, के बताऊं इब मैं, समझदार तै समझाया जाया करै, बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लट्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्नै भी बेरा है, अपणा दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जणे कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जावैगी अर आप ही अपणा कमाई जावांगे। ऐतवार आळे दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवैगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, नू काम कोन चालै। कोई ना, करांगे जल्दी ए, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह नै सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतने बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार। थोड़ी देर और सोऊं मैं। खुद की नींद आ दिखगी, मेरी नींद खराब हुई, वा कोन दिखी। सो जा तू भी। कोन सोता मैं, नींद आओगे। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपनै देख के लागै कोन था कि आप मजाक भी कर ल्यो हो। नू सीरियस सी मैडम, स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करै, उनकी ढाळ। इसी तो किमे बात कोनी, मेरे के किमे सींग जाम रहे हैं अक मैं खूंखार लागूंगी? थारे तो जिसी हूँ। अर ऊँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आळा हो जा। ऐतवार आळा दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी कांई कांई कोनी खत्म होती। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणै थी हमनै चाचा की आवाज, फेर हमनै सोची मैं कहने बीच में बोलांगे, फेर म्हानै धमका देंगे। सही बात है, किसे वा बात है, किसे घर में जावां तो नू अच्छा भी कोन लागै। घर तो एक का ही हो गया अपणा, एक तो है। किराएदार हो गए तो के हो गया, है कि नहीं? नीचे जावां मन्नै चाचा डांट मार दे जांदे, फेर के करां? तो या ही बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपणा, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमांदे होगे आप, कितने के तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थम तो कट्ठे रहो हो, बता दूं। ना, ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, 2-4 दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, अर फेर बेरा है कि काम आली राख लेंगे, हम दो जणे हां, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरे घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़ै है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हां, फेर भी न्यू कोनी भई नौकरी करै है दोनों धणी बीर, तो कम तै कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलणा चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना चाचा चाची नै भी सोचणा चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करै। इनकै कोनी समझ में आवै, इन्नै तो नू लागै है फ्री फंड में घर नै आगी, ना खर्चा लाग्या ना कुछ और। अर रुपये कमाण की मशीन है, अपणे काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करण की बारी आवै जब इनकै रोणा पड़ै है। रवीना, इतने कमावां हैं, एक कम तै कम नौकराणी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो नू कहैं कि गामां में काम आली ना मिल्या करै। खूब मिलै सै। खूब मिलै है। इब थम नू बताओ, मुंह दिखाई कितनी क आई थी आपकै? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किमे घाल्या ही कोनी। हैं? हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारे भाई नै अर मन्नै, सिर्फ वो ही है मेरे धोरै। चाची तो नू कहै थी, मन्नै चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, कानां की गुट्ठी, और लुगाई तो आया करती थी दिन में। हाँ। चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गाम की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक कै ना देवैं। पर इननै तो मेरे आगै कोई जिक्र कोनी करया, ना इननै नू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम नै आ जावां, अपणा कमरा में बड़ जावां, कदे बात करण का भी हमनै तो मौका ना मिल्या है। पर थमनै बेरा था ये बात, मेरे तै बता तो देते। कहवैं तो नू है, जणू डेली म्हारे धोरै बैठे। आज भी ना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरै ही हूँ, शाम नै ड्यूटी तै आयां पाछै थारे धोरै जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जावैं हैं। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाणा है, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बोल बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियो? ना, चाय रहण दो, कॉफी पिया कर। मन्नै सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैं लाऊं, तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊं भी ना बना कर। बना लियो मैं आपै। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो, थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरी ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करै के? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रहै सै, हम तो जाण नै भी जी ना करै। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछै इसा के हो गया? मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरै थी। उरै तो होंदी तो मन्नै दिखै ए रे, दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछै है तू? तन्नै है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम नै हारी थकी आऊँ, अर जै एक एतवार आळा दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ, तो तेरै पतंगे लागै हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। अर मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू नै किमे कह दी होगी, अर उसकी बात का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे तै क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई क्यां तै कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई में रुपये कितने आए हैं? अर मन्नै तो उरे तक सुणन में आई है, तन्नै मेरा चैन, गुट्ठी, गळ के हार, तन्नै तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सोणी ढाळ ब्याह के ल्यावै नै, जिब की बात थी वा, इब की कोनी थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किमे पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे द्यो चाहे। तन्नै इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चालना पड़ै है। और एक दूसरी बात और बता मन्नै, न्यू बता दे, तन्नै के कही है, सुथरी ढाळ ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाळ का के मतलब है? हम किसे माणस नै मार के नै फिर ब्याह करवा के ल्याए हां के? के कहणा चाहवै है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्नै कोई लेणा देणा कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्नै नू कर दिया और मन्नै धरती मूधी मार दी, के बात है? किसकै आगै के कह दी मन्नै? मन्नै किसे किसकै आगै कोनी कही है? रुपये घसड़ घसड़ ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हैं? के कर रहे हो थम ही? बता तो दो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रुपये, ये बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चालै है, एक रुपया भी कोनी बचा पांदे हम ही। फिर हारी बीमारी के कह के आवै है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्नै तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करै है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्नै तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ए सै, अरे यो म्हारी बहू तो बणता कोनी। सोचा तो न्यू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्यां तै रहण दे? किमे कान कायदा सिखाया के नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब ए चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा नै, तो मैं दिखा देती अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करै। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, अर ना हम चले जावांगे आड़े तै, हमनै जरूरत भी ना सै आड़ै। बेटी, के चली जाओगी? जाण दे नै। मनीता। इन्नै तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोल रही है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आले दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कह घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फेर के माँ, मैं तो आज सुणा दी, अर ऊपर तै मेरी सासू बेरा के इल्जाम लगावै है। के कह? नू कह है, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करै है। न्यू कह दे, उन्नै न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, एक नौकरी करवा ल्यो अर के घर का काम करवा ल्यो, ठीक सै? मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्नै तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। अर बेटी, तन्नै कर ली लव मैरिज। अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै अर अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दे ये तन्नै। माँ। ठीक है। अर नू कह चैन करवाई थी, टूम करवाई थी, अर मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै। हाँ। वो भी उस टाइम में नणद ती दे दिए थे मन्नै। फिर? फिर गई। बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानै तो कोनी मेरी बात। ठीक है, मन्नै न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्नै, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्नै बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात है। क्यों तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्नै। मैं न्यू कहूँ बेटी, क्या है दिन के भी कोन्या है, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आंख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई नै कह काकी नै बुला चुपला के नै मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपणा आप देख दूंगी, तू इसनै ऊं लेके आ जाए, इसनै भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, अर माड़ा मन ना करै, इनकै आगै न्यू रोणा धोणा मुंह राखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे, बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मैं बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसनै, बुड्ढा नै भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? अर ना तो है ना, ये तन्नै तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानी, ये ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इननै। वो तो मन्नै बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपणा इसनै मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवै, लुगाई का आदमी काबू में ना आया करै के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ये फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसनै घर नै। तड़कै आड़ै तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात? न्यू किस तरह बैठी हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले ल्यो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह दे नै, हमनै मकान देख्या है अर दिल्ली में रहवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सैं। तन्नै बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिलै सै। अर उरै के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्नै किमे? किमे ना कहूँ बेटी, उरै रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पै, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वा ए कह्या करै, बोले राड़ तै बाड़ भली, our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखै है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपना आराम तै करे जाओ, के दिक्कत सै, पर ना, वा बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर ल्यूंगी, तम कित्ते ना जाओ। अर बहू नै सुत्ते नै ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसुए बहाण लागी। ये अपने माँ बाप कोनी मानदे। घर में एक छोरा अर वो ही बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्ने की चालेगी, म्हारी ना चाले। दो आने ब्योंत सै ना, जे दिखा इनने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, नू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी कोनी करदा किमे खाण नै न को पीण नै। देख चाची, मन्नै तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वा ही लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, नू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कान देखिए, जब तेरे किमे हो गया, तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै। उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे नू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्ने और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ही बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कित्ते कमी कोन छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्ने बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लाग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्ने। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जा, मन्ने कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वा ए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्ने छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा? के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। यो भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े ही आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकले, जित भी होवे, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्ने ना चाहिए इतनी उम्र। बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका, जो भी दुख दर्द हो मैं सह लूंगी। मेरे बेटे अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपना बालका के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपना माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा, न्यू कहा करैं, अपना मार छाया में गेरा, यो नू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आओगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रहा कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई। कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा, हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसके क्या तो कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपनी ए चालै, हाथ जुड़वा ले, उन बालकां नै उरै लिया। कोई तेरी मानै है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों म्ह तै किसे ने फोन करके पूछ्या है कि माँ तू मरै अक जीवै है? अर ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है। अर जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपने तै कोई मतलब कोनी माँ, उसने अपनी बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार हैं, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां नै उरै। क्यों बावली हो रही है? या ना तो अपना हाथ में अर ना उनका हाथ में। जो भगवान ने करणा है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करै, माणसां तै कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात नै? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्हें तो बस रुपये रुपये दिखैं सैं। मैं एक माँ सूं अर माँ नै बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वा ए समझ सकै सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तले तले। अरे तेरे बालक तन्ने किमे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़े कोन देखे के, बीमार थी तो भी छोरे ने इतनी कोन सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणे वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख ल्यो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करै के टाबरां बिना मिनट भी जी ना लागे। हाँ स्याणा, एक बार मेरे पे हाथ है, फोन कर ले छोरे धोरै, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावै। नू तो मन्ने बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। अर मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में तै कोनी उठदी। थमने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं, ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ बाबू। नू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ले आऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याई थी। के बोला डॉक्टर? किमे ना, और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? अरे सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के किमे, कोनी बोलै है। अक मरे मान लिए थे तन्ने जमाया मी, अर जै किमे हो जांदा तो मैं क्यां में बड़दी? बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस तै आली हालत में बड़े बूढ़े साथ होने चाहिए। अर थामी बड़े बूढ़े नै बोझ समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारै लागै है, दर्द म्हारै हो है। या देख, कितनी बीमार थी, थाम देख दिए, भाजी आई है। जै आज उरै होंदी तो यो काम कोनी होंदा। ना इतनी बड़ी नौबत आंदी, तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा नै, न्यू तो बता दे मन्नै। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहर में बस रहवै धणी फिरै हैं, न्यू मेरी माँ रहा करती। उसनै देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी नै छाती कै लगा ले। सच्चे में माँ, थारे तै महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती के कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोच्या करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान तै हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबतै बड़ी गलती तो मन्नै या करी कि मैं चल्या गया तमनै छोड़ के। पर वो थारे आली बात है बाबू, अपने तो अपने होवै हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थामनै उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमनै। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी या दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमावै, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप नै छोड़ के चल्या गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊँ, थारे धोरै रहूँगा, क्योंकि आदमी की कदर जद होवै है जद वो उसके धोरै नहीं रहवै। उसतै पहले कोन बेरा पाटै कि कदर किस तरह होया करै। अरे बेटी, तू तो अपनी माँ पर बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़ै तेरी सेवा पाणी कोनी होवै। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान ने मेरे तै दे दी। अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुकै ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थाम म्हारे बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँगी मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्या के दे। ले चल। सेवा करके मैं करूँगी। और कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करै, खोल हो ना तो खूर तो और गल जाया करै बेटी, और जै खोल ही नहीं हो तो खूर क्यां में गलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्ने नौकरी करनी, मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ हूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करे। जो हिसाब की चीज हो है ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, विक्की कमाण लाग रहा। थम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बहू की सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? और मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? और खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरा तो सारे अरमानां पै पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फिर क्या न आवे सै लव मैरिज करके न। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू ने। अर भलाई मान छोरे की, बता दी अपने ती, सलाह ली थी पहला अगले ने कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालना आपां तो। काल ना छोरा बिना बताई ब्याह कर लेंदा, फिर हांडण नै मुंह लुकोंदी। अर इस मुंह ने ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी, तो न्यू तो बोली हूँ, और के बोलूँ? अपना छोरा बहुत बढ़िया है, इसने सलाह ली अपने ते। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहानी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सिर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए ते सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पै ये है के? हाँ, ये है तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली? ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जाएगी के? वा आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ही चीज पहर के आनी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? साड़िये है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेजा था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरती की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आ ना, आरती थाली। बस बस, बहुत हो गया, कर राखे आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पै खड़े कर राखे। हमने बेरा कोन था अक यो लेके आन लाग रहा है मने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और वो भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण दो इब। कर दियो कि नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रहा जा इस बार। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपना मुंह ने बंद कर लेती। बताते और बातां के लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कौन डटा भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार ते बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ने बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे इब तो बहू नै। न्यू बेरा है, बाळक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? तन्नै बेरा पाट्या कमरा का? अच्छा, सारयां नै तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थाम तो उड़े खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां नै लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्नै किस एंगल तै लागै है कि आपां शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागै है, हाँ, के नया नया जोड़ा का कमरा है। यार कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया नै 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया नै 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साथ देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्नै ही कर राख्या है, कोई और कोनी बड़ै इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड नै ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद न्यू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? अरे तू न्यू कह था मेरे एक सिस्टर भी है, वा तो कोनी दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्नै बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसनै तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सकै है घर नै। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्नै, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्नै इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो ब्याह तो आपां नै करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोनी तन्नै किस तरह धमकाण लग रहा था माँ नै आते। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्नै यार, तन्नै भी याद तो कोनी अच्छा, ये चीज मैं याद दुआऊंगा के यार? ओ चल, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ। ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हाँ, तो बस कॉफी लिया। ला देंगे। जा ना फिर। तो ला दूंगा तो। तो जा बे। तो 2 मिनट बैठ तो जाण दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में न्यू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करण लागी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारे हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम थम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्नै के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्नै बता दिए। और यूं भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्नै आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक और वेट कर लूंगी। फिर पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ल्याई मैं तेरी खातर हूँ। वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई नै, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसनै ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी। 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे नै परेशान ना करण दूँ आपनै, आप आराम तै आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपनै अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर नै आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ नै कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ नै कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक है। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, ते अजीब है, बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? होक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूं थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा ए शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, तेरा भाई कड़ै है? मन्नै कही, बाहर नै जा रहा है। न्यू बोली, आंदे ए मेरे कमरे में भेज दिए। अरे बाबू, न्यू कहंदे नै जमा ए शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी बाहण हूँ। तन्नै शर्म आई? तेरे बाप तै या बात बतावै तू? तो बाबू, वा जो बोली, मैं तो वा ए बताऊं हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। न्यू नी बेरा किस टेम के कहणा है। तो बाबू, और तो और न्यू बोली, के बनाऊं? मैं कढ़ी बनावां? न्यू बोली, मैं तो पनीर खाऊंगी, और मीठे में खाओगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो। मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊं, माँ ने कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है के तन्नै किमे भी? किमे तैयारी कोनी करी। अर मन्नै तो एक बात और लागै सै, या बहू पार ना गेरै, इब्बे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवैंगे। शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करें के? छोरी थी अर उसकी नणद लागै थी, ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, न्यू बोली भाभी तो, मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन दूँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ। और न्यू बोली, 3 घंटे मन्नै कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी। ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाकां में कै काढैगी, दिक्खै सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू एक बात बता, न्यू थोड़ी ना के पां चाल कै आई हो, गाड़ी में आई सै। नौकरी करै सै बहू, अपने तौर तरीका कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका नै रवीना बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे अर कर ल्यूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्नै? फिर आप तै ना दिखै, अर फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्नै न्यू खाणा सै, मीठे में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चा ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जणे, या आदत हो रही इन्नै। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे नै पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ही ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आले ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, हाथ बटवा दे। क्याहें का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी, माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठां कै। क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्नै के न्यू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरै चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे मैं की मैं। आई, चा भी ना चढ़ै, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवै, जदे तन्नै बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्नै देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्नै कोनी लागै के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, और ओड़क तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागै है तन्नै शादी करके आ रही है, मतलब किते ठा कै ल्याया है। हम्बै लेकै आया है ठा कै नै, तन्नै देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना के कड़े, किमे बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसनै। ए चाची, क्याहें की कमी है? मन मनै भी की करा ल्याओ। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्या, और वा बात लाई आग लग गई इनकै तो। या बात तो तू सही कहण लाग रही है। काकी अपणे आगे कह्या कोनी करती कि मैं तो न्यू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, न्यू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां नै। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो न्यू लागै है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्नै ठा ठा पटकैगी या। हे, मैं तो न्यू सोचूं, इनके रोज खून बाजे करेंगे ना, छात पर रोज देख्या करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावै और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी नै बूझेंगे, इनके तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वा ए बात है, घमंड तो करया करै, अर रही खुई या शहर की बतावै है, शहर आली तो नाक माखी कोनी बैठण देवै। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करै, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहरै, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रै। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फेर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावै। छोड़ न तू, कड़ै जिक्रे छेड़े सै, आपां नै के लेणा देणा है, कोए मरो, कोए कटो, चाह बणा ल्या जाके नै। चाह तो बणा ल्याऊंगी, अर किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तन्नै यो काम था। आके खुद ए जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बणा द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखै सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हो अगल्यां का। विक्की रै। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावळा हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसनै छोड़ दे अर जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनो के? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया यार? एतवार आला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी को 10 बज गए। विक्की रै, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमनै? तेरी माँ बीमार पड़ी अर वा रोटी बणाण लाग रही है अर बहू सुत्ती पड़ी इब ताईं। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अर फिर एक ही तो छुट्टी मिलै है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्नै तेरी मर्जी तै ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसनै, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख ल्यो, एक हफ्ता नौकरी करे है, उठै परेशान कोनी होगे, एक संडे तो मिलै है इसनै, तो माँ कर लेगी दो रोटियां, जोर पड़ै माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठै दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्नै सारा दिन आंगली मारनी पड़ै कंप्यूटर में, इसका जी जाणै जिस तरह आंखां में दर्द हो है। उठ के अपणा तो कर सकै थोड़ा बहुत। बाबू, तम तो इसी बात करण लाग रहे हो, जणू घर में अपणा 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सै उरै। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख ल्यो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्नै भी दिखै है, फिर के जरूरत है इन्नै काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपणे घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बणैगा मेरे पै। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावै है, दोनों कमावांगे जद आगे घर चलेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटते, इस चीज का तमनै बेरा है। बात सुण ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमनै बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसकै गैल। करना पड़ेगा घर में तो। स्याणा, उस पर काम कोनी बणै। उसके कागज के हाथ सैं नै, काम तो मेरे पे बणैगा, के छोरी पे बणैगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सै? तम कर लो नौकरी जाके, वा घर नै रह ले, घर नै वा संभाल लेगी। लोगां कै बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं, अर नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपणा वे, ठीक सै? इसनै कोनी दिखदा, अर आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लट्ठां गेल ही समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्नै बता दी तो लास्ट बार। ले, कर ले बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बाळकां नै, चालण दे ना अपणा हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर ल्यूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लाग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेणी चाहिए। इतनी समझ तो भाभी नै भी होणी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़कै 5 बजे उठै है और रात में सब तै आखिर में सोवै, सारा काम करके नै, उनका जी कोनी बळै? इसने कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूं मैं, हैं? जै कोई घर में आ ज्या तो के देखेगा? जिसने चाहिएगा ना, अपना आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई अर भाभी तो रहैं बाहर नै, सारा दिन ड्यूटी करै, घर नै रहवैं तो माँ अर मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्ने सुणा जाणो, बहू बेट्यां पै तो जोर चालै कोनी। माँ, तू मन्ने कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर ल्यूंगी। बात तो तेरी भाभी की अर भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूं, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै? के रामायण होती यार, वे गाणे यार, नू कोन दिखे यार। संडे नै टाइम मिले थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फिर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोन लागदी, काम कर ले खड़ी होके, वा कह दे उसने। यार ये पागल पुगल हैंगी? ऐतवार आले दिन एक रेस्ट मिले है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी अक 5-10 इन्नै डांगर बांध राखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो होश का है। कह तो दी यार मन्नै तो, के बताऊं इब मैं, समझदार तै समझाया जाया करे बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लट्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्ने भी बेरा है, अपना दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जने कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जावेगी और आपां अपना कमाई जावांगे। ऐतवार आला दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवेगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, नू काम कोन चालै। कोई ना, करांगे जल्दी ए, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह ने सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतनी बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिखगी, मेरी नींद खराब हुई, वा कोन दिखी। सो जा तू भी। कौन सोता, मेरी नींद आ गई। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होने दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपने देख के लागे कोन था कि आप मजाक भी कर लो हो। सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करे, उनकी ढाल। इसी तो किम्मे बात कोनी, मेरे के किम्मे सींग जाम रहे हैं अक मैं खूंखार लागूंगी? थारे ही तो जिसी हूँ। अर ऊँ भी जो जिस तरीका तै बोला है, उसा ही जवाब दे दूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाना, शाम ने घर ना आना, फिर थक जावां इतने, रोटी पानी खा के फिर सो जावां। सवेरे उठते फिर ड्यूटी आला हो जा। ऐतवार आला दिन रेस्ट मिले है, ओ दिन इनकी काई काई कोनी खत्म होती। आज फिर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुनै थी हमने चाचा की आवाज, फिर हमने सोची मैं कहने बीच में बोलांगे, फिर म्हाने धमका देंगे। सही बात है, किसे वह बात है, किसे घर में जावां तो नू अच्छा भी कोन लागे। घर तो एक का ही हो गया अपना, एक तो है। किराएदार हो गए तो क्या हो गया, है कि नहीं? नीचे जावन मन्ने चाचा डांट मार दे जांदे, फिर की कर? तो यही बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपना, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमाते होगे आप, कितने के तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना, ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, 2-4 दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, और फिर बेरा है कि काम वाली रख लेंगे, हम दो जने हाँ, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़े है, इन्हें भी पढ़ान लाग रही हाँ, फिर भी न्यू कोनी भी नौकरी करे है दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनका कोनी समझ में आवे, इन्हें तो नू लागे है फ्री फंड में घर ना आगी, ना खर्चा लग गया ना कुछ और, हर रुपये कमाने की मशीन है, अपने काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करने की बारी आवे जब इनका रोना पड़ा है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो नू कहे है कि गामां में काम वाली ना मिल्या करे। खूब मिला सै। खूब मिला है। इब थम नू बताओ, मुंह दिखाई कितनी का आई थी आपके? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किम घाल्या ही कोनी। हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारा भाई ने, और मन्ने, सिर्फ वो ही है मेरे धोरे। चाची तो नू कथी, मन्ने चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, काना की गुट्ठी, और लुगाई तो आया करती दाम दिन में। हाँ। चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गाम की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक ना देवे। पर इनने तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इनने नू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम ना आ जावां, अपना कमरा में बड़ जावां, कदे बात करण का भी हमने तो मौका ना मिला है। पर थमने बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कहवां तो नू है, जणू डेले म्हारे धोरे बैठे। आज भी ना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरे ही हूँ, शाम ने ड्यूटी तै आया पाछे थारे धोरे जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी से। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जावें हैं। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाना, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बहुत बतला तो लेंगे। या बात ठीक है। एक काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियोगी? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्ने सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैं तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊंगी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरी ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सै, हम तो जाण ने जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया। मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखे ही रे, दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम ना हारी थकी आऊँ, और जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरे पतंगे लाग गए हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। और मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, और उसकी बात का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानती मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे ते क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई के तो कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई मेरे पे कितने आई हैं? अर मन्ने तो उरे तक सुणना में आई है, तन्ने मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्ने तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सुणी डाल ब्याह के ल्यावे ने, जिब की बात थी वा, इब की कोन थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किमे पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे दियो सही। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चलना पड़े है। और एक दूसरी बात और बता मन्ने, न्यू बता दे, तन्ने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ना फिर ब्याह करवा के ल्याए हां के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्ने कोई लेना देना कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्ने नू कर दिया और मन्ने धरती मूधी मार दी, के बात है? किसका के कह दी मन्ने? मन्ने किसे किसका के कोनी कही है? रपिये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम ना के बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हैं? के कर रहे हो थामी? बता तो दो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी को पढ़ाई के ऊपर रपिये, इब बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चाला है, एक रुपया भी कोनी बचा पांदे हमी। फिर हारी बीमारी के कह के आओ है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्ने तो वो भी कोन दिखदा। तो काम के करे है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। और मैं तो कहूँ थी ना, मन्ने तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अरे यो म्हारी बहू तो बणता कोनी। सोचा तो नू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर न संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहने दे जी। क्यां तै रहने दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां ने? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्हें तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा ने, तो मैं दिखा देती। अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करे। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहना हो तो आराम तै, और ना हम चले जावांगे आड़े तै, हमने जरूरत भी ना सै आड़े। के चली जाओगी? जाण दे ना। मनीता। इन्ना तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोल रहा है? उदास के माँ, इन्ना जीना हराम कर राख्या है। तन्ने तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आला दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कह घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फेर के माँ, मैं तो आज सुणा दी, ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगावै है। के कह है? नू कह है, म्हारली तो काम ए कोनी बनता, नौकरी तो दुनिया करे है। न्यू कह दे, उन्हें न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो और के घर का काम करवा ल्यो, ठीक सै। मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्ना तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। और बेटी, तन्ने कर ली लव मैरिज, अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ ने बड़ा चपला के ना, और अपने न्यारी रहण लाग जा, ना बसण दे ये तन्ने। माँ। ठीक है। और नू कह चैन करवाई थी, टूम करवाई थी, और मन्ने तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्ने। हाँ। वो भी उस टाइम में ननद ती दे दिए थे मन्ने। फिर? फिर गई। बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानना तो कोनी मेरी बात, ठीक है? मन्ने न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्ने, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्ने बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात है, क्यों तू तो न्यू सोचा है मेरी माँ तो भड़कावा है मन्ने। मैं न्यू कहूँ बेटी, क्या है दीन के भी कोन्या है, जब तू कमाना बंद कर देगी ना, इनके आँख्या में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई ने कह काकी ने बुला चुपला के ना मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपना आप देख दूंगी, तू इसने ऊं लेके आ जाए, इसने भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, और माड़ा मन ना करे, इनका आगे न्यू रोना धोना मुंह रखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठाऊंगे, बता दी है तेरे ताई। ना माँ, मैं रोई कोनी, मैं बेरा है, मैं तो बहुत घणी सुना के आई हूँ उसने, बुड्ढा ने भी सुना के आई हूँ। सुनावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? और ना तो है ना, ये तन तल देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानी, ये ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सही, मरी ना सै, जीवा है। 1 मिनट में चक दूंगी इनने। वो तो मन्ने बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपना इसने मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवे, लुगाई का आदमी काबू में ना आया करे की। कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ही फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसने घर ने। तड़का आड़े तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़े सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात, न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठे जाना चाहिए उठे पहुंचांगे। साफ साफ कह देना है, हमने मकान देख्या है और दिल्ली में रवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हो सै। तन्ने बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिले सै। और उरे के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्ने किमे? किमे ना कहूँ बेटी, उरे रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पे, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वाए कह्या करे, बोला राड़ तै बाड़ भली, our new भी डेली अप डाउन करने में हमारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखा है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपना आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वह बात सुन, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देने। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर लूंगी, तम कित्ते ना जाओ। अर बहू ने सुत्ते ना ठाऊं मैं। रहने दे। चाल, क्यों लेट करने लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जान दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसू बहान लागी। ये अपने माँ बाप को नहीं मानते। घर में एक छोरा और वो ही बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चलेगी, तेरी मेरी मर्जी तो चले कोनी। हाँ, मर्जी तो इन्ने की चालेगी, म्हारी ना चाले। दवाने ब्योंत सै ना, जे देखा इनने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, न्यू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी ए कोनी करदा किमे खाण नै, न को पीण नै। देख चाची, मन्ने तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वाए लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, न्यू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ़ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कान देखिए, जब तेरे किमे हो गया, तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै। उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे न्यू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां नै, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्ने और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ही बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कितने कमी कोन छोड़ी। यही बात याद कर कर के भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्ने बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्ने। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जाए, मन्ने कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वाए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्ने छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा? के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। ये भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े ही आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकले। जित भी होवे, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्ने ना चाहिए इतनी उम्र। फिर बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका। जो भी दुख दर्द हो, मैं सह लूंगी। मेरे बेटे अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपना बालका के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपना माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा, न्यू कहा करें ना, अपना मारे छाया में गेरा, यो न्यू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आओगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रहा कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई। कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा। हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसका क्या तो कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपनी ही चले, हाथ जुड़वा ले, उन बालकां ने उरे लिया। कोई तेरी माने है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी। और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों हम ते किसी ने फोन करके पूछा है कि माँ तू मरे अक जीवे है? और ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है। और जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपने ते कोई मतलब कोनी माँ, ये उसने अपनी बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार हैं, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां ने उरे। क्यों बावली हो रही है? या ना तो अपना हाथ में और ना उनका हाथ में। जो भगवान ने करणा है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करै, माणसां ते कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात ने? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्हें तो बस रुपये रुपये दिखैं सैं। मैं एक माँ सूं अर माँ ने बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वाए समझ सकै सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तले तले। अरे तेरे बालक तन्ने किमे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़े कोन देखे के, बीमार थी तो भी छोरे ने इतनी कोन सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है, अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणे वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख लियो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करे कि टाबरां बिना मिनट भी जी ना लागे। हाँ स्याणा, एक बार मेरे पे हाथ है, फोन कर ले छोरे धोरे, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावे। नू तो मन्ने बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। और मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में के कोनी उठदी। थमने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा है ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ बाबू। नू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ले आऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याए थे। के बोला डॉक्टर? किमे ना, और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? भाई सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के इनके में कोनी बोल रहा है। अक मरे मान लिए थे तने जमा ए हामी। अर जै किमे हो जांदा तो मैं क्यां में बड़दी? बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। अर इस तै हालत में बड़े बूढ़े साथ होणे चाहिए। अर थामी बड़े बूढ़्यां नै बोझ समझो हो। आज बेरा पाट्या, अपणे तो अपणे हो हैं। चोट थारै लागै है, दर्द म्हारै हो है। या देख, कितनी बीमार थी, थाम देख दिए, भाजी आई है। जै आज उरै होंदी तो यो काम कोनी होंदा, ना इतनी बड़ी नौबत आंदी। तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा नै, न्यू तो बता दे मन्नै। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहर में बस रहवै धणी फिरै हैं, न्यू मेरी माँ रहा करती। उसनै देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी नै छाती कै लगा ले हैं। सच्चे में माँ, थारे तै महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती के कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोच्या करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान तै हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबतै बड़ी गलती तो मन्नै या करी कि मैं चल्या गया तमनै छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपणे तो अपणे हो हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थामनै उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमनै। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी या दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमाओ, पैसा के चक्कर में अपणे हीरे जिसे माँ बाप नै छोड़ के चल गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊं, थारे धोरै रहूंगा, क्योंकि आदमी की कदर जद्दे होवै है, जद वो उसके धोरै नहीं रहवै। उसतै पहले कोन बेरा पाटै कि कदर किस तरह होया करै। अरे बेटी, तू तो अपणी माँ पै बहुत गर्व करया करदी, उसनै के करया? उसनै तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करै। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़ै तेरी सेवा पाणी कोनी होवै। उसनै तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान नै मेरे तै दे दी। अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुकै ना। जो गलती मन्नै करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्नै तो भगवान भी माफ ना करेगा। मन्नै देवी देवते बरगे मेरे सास ससुर, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारै समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थाम म्हारे बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्याके दे। ले चल। सेवा करके मैं करूँगी। और कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करै, खोल हो ना तो पूर तो और घल जाया करै बेटी, और जी खोल ही नहीं हो तो पूर क्यां में घलेगा? ना माँ, मेरै सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्नै नौकरी करणी। मैं ठीक होया पाछै बस थारी सेवा करणा चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करै। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपणा, विक्की कमाण लाग रहा। थाम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? अर मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? अर खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरे तो सारे अरमानां पै पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फेर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे ती, सलाह ली थी पहलां अगले नै कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालणा आपां नै तो। काल नै छोरा बिना बताई ब्याह कर लेंदा, फेर हांडदी नै मुलक होंदी। अर इस मुंह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी, तो न्यू ए तो बोली हूँ, और के बोलूँ? अपणा छोरा बहुत बढ़िया है, जिसने सलाह ली अपणे तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहानी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सिर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए तै सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पै ये है के? हाँ, ये है इब तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली। ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जागी के? वो आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ए चीज पहर के आणी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? साड़ी ए है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरती की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आओ ना, आरती की थाली। बस, बस, बहुत हो गया। कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पर खड़े कर राखे। हमने बेरा कोन था अक यो लेके आण लाग रहा है मने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और वो भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दी होगी नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रह जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपणा मुंह ने बंद कर लेती, बताते और बातां के लागे, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कौन डटा भाई, सही राह में उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ने बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे इब तो बहू ने। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? मन्ने बेरा पाट गया कमरा का। अच्छा, सारे हाण तो वीडियो कॉल करके दिखाया करदा, कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थाम तो उड़े खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां नै लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्नै किस एंगल तै लागै है कि आपां शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागै है, अक यो नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया नै 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया नै 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साथ देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड नै ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद न्यू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? अरे तू न्यू कह था मेरे एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो ब्याह तो आपां नै करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोन तन्ने किस तरह धमकाण लग रहा था माँ नै आते ए। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने भी याद तो कोन अच्छा, ये चीज मैं याद दुआऊंगा के यार? ओ चलो, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ। ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हाँ, तो बस कॉफी लिया। ला देंगे। जा ना फिर। तो ला दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जाण दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करण लागी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारे हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम तम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्ने के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए। और यूं भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्ने आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक और वेट कर लूंगी कि पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ले, ये मैं तेरी खातर हूँ। वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई ने, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसने ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी। 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे ने परेशान ना करण दूँ आपने, आप आराम ते आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपने अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर ना आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ ने कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ ने कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है। बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? हुक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा ए शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, तेरा भाई कड़ै है? मन्नै कही, बाहर नै जा रहा है। न्यू बोली, आंदे मेरे कमरे में भेज दिए। अरे बाबू, न्यू कहंदे जमा शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्नै शर्म आई? तेरे बाप तै या बात बतावै तू? तो बाबू, वा जो बोली, मैं तो वाए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। न्यू नी बेरा किस टेम के कहणा है। तो बाबू, और तो और न्यू बोली, के बणाऊँ? मैं कढ़ी बणावां। न्यू बोली, मैं तो पनीर खाऊंगी और मीठे में खाओगी खीर और हलवा, तो वो बणवा दियो। मैं बणाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ नै कह दो, माँ बणा देगी। के बात, तैयारी कोनी करी है कितने किमे भी? किमे तैयारी कोनी करी। अर मन्नै तो एक बात और लागै सै, या बहू पार ना गेरै, इब्बे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवैंगे। शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करैं के? छोरी थी अर उसकी नणद लागै थी। ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, न्यू बोली भाभी तो, मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन देऊँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ। और न्यू बोली, 3 घंटे मन्नै कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी। ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाक म्ह कै काढैगी, दिक्खै सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू, एक बात बता, न्यू थोड़ी ना के पां ए चाल कै आई हूँ, गाड़ी में आई सै। नौकरी करै सै बहू, अपणे तौर तरीका का कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका नै, रवीना नै बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे अर कर ल्यूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्नै? फिर आप तै ना दिखै, अर फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्नै न्यू खाणा सै, मीठे में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चा ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जणे। या आदत हो रही इन्नै। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे नै पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आले ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, ये हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी, माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। फिर के हो गया गुट्ठा का? क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देहली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्नै के न्यू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरै चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे मैं की मैं। आई, चा भी ना चढ़ै, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवै, जदे तन्नै बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्नै देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्नै कोनी लागै के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, ओडक तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागै है तन्नै शादी करके आ रही है, मतलब किते ठा कै ल्याया है। हम्बै लेके आया है ठा कै नै, तन्नै देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसनै। ए चाची, क्यां की कमी है, मन मनै भी की करा ल्याया हो। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्याया और वाए बात लाई आग लाग गई इनकै तो। या बात तो तू सही कहण लाग रही है। काकी अपणा आगे कह्या कोनी करती कि मैं तो न्यू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, न्यू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां नै। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो न्यू लागै है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची की ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्नै ठा ठा पटकैगी या। हे, मैं तो न्यू सोचूं, इनके रोज खुंड बाज्या करेंगे ना, छात पर रोज देख्या करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी नै बूझेंगे, इनकी तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वाए बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर आली तो नाक में माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, न्यू। ए और तो छोड़, न्यू सोच, या साड़ी ए पहर आई, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, अपन के लेना देना है, कोई मरो कोई कटो। चाह बना ले जाके ने। चाह तो बना ल्याऊंगी, अर किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तो नहीं यो काम था। आके खुदे जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बना द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखै सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ए पूरा कोनी होया अगल्यां का। विक्की रे! कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावळा हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की! सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया यार? एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी गल समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी अर वा रोटी बनाण लाग रही है अर बहू सूती पड़ी इब ताईं। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अर फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी ते ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठै परेशान कोनी होगे? एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, हम जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठै दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में। इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, जो घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सै उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बनाएगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावै है, दोनों कमावांगे जद आगे घर चालेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटे, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा घर में तो। स्याणा, उस पर काम कोनी बणै। इसके कागज के हाथ सैं, काम तो मेरे पे बणाएगा। माई, के छोरी पे बणाएगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सैं? तम कर लो नौकरी जाके, वा घर नै रह ले, घर नै वा संभाल लेगी। लोगां के बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं अर नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपणा वे, ठीक सै? इसने कोनी दिखदा। और आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लट्ठां गेल ही समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ल्यो बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बाळकां नै, चालण दे ना अपणा हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर ल्यूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लाग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेनी चाहिए। इतनी समझ तो भाभी नै भी होनी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठै है और रात में सब तै आखिर में सोवै, सारा काम करके न, उनका जी कोनी बळै। इसने कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूं मैं, हैं? जै कोई घर में आ ज्या तो के देखेगा? जिसने चाहिएगा ना, अपना आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई और भाभी तो रहैं बाहर नै, सारा दिन ड्यूटी करै, घर नै रहवै तो माँ और मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्ने सुणा जाणो, बहू बेट्यां पे तो जोर चालै कोनी। माँ। तू मन्ने कह लिया कर किमे, ठीक सै? और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर लूंगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै? के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोन दिखे यार। संडे नै टाइम मिला थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फिर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोन लागदी, काम कर ले, खड़ी होके वा कह दे उसने। यार ये पागल पुगल हैंगी? ऐतवार आले दिन एक रेस्ट मिले है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी अक 5-10 इन्नै डांगर बांध राखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो होश का है। कह तो दी यार मन्नै तो, के बताऊं इब मैं, समझदार ती समझाया जाया करे, बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लट्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्ने भी बेरा है, अपना दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जने कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जावेगी और आप ही अपना कमाई जावांगे। ऐतवार आला दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवेगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, नू काम कोन चाले। कोई ना, करांगे जल्दी है, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। बस मुंह ने सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतनी बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं मैं। खुद की नींद आ दिखगी, मेरी नींद खराब हुई, वा कोन दिखी। सो जा तू भी। कोन सोता मैं, नींद आ गई। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपने देख के लागे कोन था कि आप मजाक भी कर लो हो। सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करे, उनकी ढाल। इसी तो किमे बात कोनी, मेरे के किमे सींग जाम रहे हैं अक मैं खूंखार लागूंगी? थारे ही तो जिसी हूँ। अर हूँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फिर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फिर सो जावां। सवेरे उठते फिर ड्यूटी आला हो जा। ऐतवार आला दिन रेस्ट मिले है, ओ दिन इनकी काई काई कोनी खत्म होती। हाँ। आज फिर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणै थी हमने चाचा की आवाज, फिर हमने सोची मैं कहने बीच में बोलांगे, फिर म्हाने धमका देंगे। सही बात है, किसे वा बात है, किसे घर में जावां तो नू अच्छा भी कोन लागे। घर तो एक का ही हो गया अपना, एक तो है। किराएदार हो गए तो क्या हो गया, है कि नहीं? नीचे जावां मन्ने चाचा डांट मार दे जांदे, फिर की कर? तो यही बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपना, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमाते होगे आप, कितने के तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना, ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, 2-4 दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, और फिर बेरा है कि काम आली राख लेंगे, हम दो जने हाँ, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़े है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हाँ। फिर भी नू कोनी भी नौकरी करे है दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनका कोनी समझ में आवे, इन्हें तो नू लागे है फ्री फंड में घर ना आगी, ना खर्चा लग गया ना कुछ और, हर रुपये कमाने की मशीन है, अपने काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करने की बारी आवे जब इनका रोना पड़ा है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो नू कहे है कि गामां में काम वाली ना मिल्या करे। खूब मिला सै। खूब मिला है। इब थम नू बताओ, मुंह दिखाई कितने की आई थी आपके? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किम घाल्या ही कोनी। हैं? हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारा भाई ने, और मन्ने, सिर्फ वो ही है मेरे धोरे। चाची तो नू कह थी, मैंने चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, काना की गुट्ठी, और लुगाई तो आया करती था हम दिन में। हाँ। चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गांव की लुगाई तो है ना, कई इसी है, 500 तै नीचे तो एक का ना देवे। पर इनने तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इन्ने नू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम ना आ जावां, अपना कमरा में बड़ जावां, कदे बात करने का भी हमने तो मौका ना मिला है। पर थमने बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कहवै तो नू है, जणू डेली म्हारे धोरै बैठे। आज भी ना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरे ही हूँ, शाम ने ड्यूटी तै आया पाछे थारे धोरै जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जाओ है। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाना है, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बोल बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियो? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्ने सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैं लाऊं, तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊं भी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरी ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सै, हम तो जाण ने जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया? मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखे ही रे, दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारे दिन भर काम करके आऊँ मैं, शाम नै हारी थकी आऊँ, और जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरे पतंगे लागे हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। और मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, और उसकी बातां का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानती मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे ते क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई क्या तो कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई मेरे पे कितने आई है? अर मन्ने तो उरे तक सुणना में आई है, तन्ने मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्ने तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सुणी ढाल ब्याह के ल्यावे ने, जिब की बात थी वा, इब की कोन थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किमे पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे दो सही। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चलना पड़े है। और एक दूसरी बात और बता मन्ने, न्यू बता दे, तन्ने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ना फिर ब्याह की करवा के ल्याए हां के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्ने कोई लेना देना कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्ने नू कर दिया और मन्ने धरती मूधी मार दी, के बात है? किसका आगे के कह दी मन्ने? मन्ने किसे किसका आगे कोनी कही है? रुपये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हैं? के कर रहे हो थामी? बता तो दो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रुपये, ये बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चालै है, एक रुपया भी कोनी बचा पांदे हमी। फिर हारी बीमारी के कह के आओ है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्ने तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करे है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्ने तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अरे यो म्हारी बहू तो बणता कोनी। सोचा तो नू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्या तो रहण दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्हें तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा ने, तो मैं दिखा देती। अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करे। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहना हो तो आराम तै, और ना हम चले जावांगे आड़े तै, हमने जरूरत भी ना साड़े। के चली जाओगी? जाण दे ना। मनीता। इन्हें तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोल रहा है? उदास के माँ, इन्हें जीना हराम कर राख्या है। तन्ने तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आला दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कहे घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फेर के माँ, मैं तो आज सुना दी, अर ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगावै है। के कहे? नू कहे, म्हारली तै तो काम ए कोनी बनता, नौकरी तो दुनिया करे है। न्यू कह दे, उन्हें न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो और के घर का काम करवा ल्यो, ठीक सै। मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्ने तू। तो माँ, घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना, नौकरी ना छोड़िए। और बेटी, तन्ने कर ली लव मैरिज, अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ ने बड़ा चपला के ना, और अपने न्यारी रहण लाग जा, ना बसण दे ये तन्ने। माँ। ठीक है। और नू कहे चैन करवाई थी, टूम करवाई थी, और मन्ने तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्ने? हाँ। वो भी उस टाइम में ननद ही दे दिए थे मन्ने। फिर? फिर गई। बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानना तो कोनी मेरी बात, ठीक है? मन्ने न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्ने, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्ने बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात है, क्यों तू तो न्यू सोचा है मेरी माँ तो भड़कावै है मन्ने। मैं न्यू कहूँ बेटी, क्या है दिन के भी कोन्या है, जब तू कमाना बंद कर देगी ना, इनके आँख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ, फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई ने कह काकी ने बुला चुपला के ना मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपना आप देख दूंगी, तू इसने ऊं लेके आ जाए, इसने भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, और माड़ा मन ना करे, इनका आगे न्यू रोना धोना मुंह रखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे, बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मैं बेरा है, मैं तो बहुत घणी सुना के आई हूँ उसने, बुड्ढा ने भी सुना के आई हूँ। सुनावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? और ना तो है ना, ये तन्ने तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानी ये ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सही, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इनने। वो तो मन्ने बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना बस ले। मेरी बेटी सै ना, तो अपना इसने मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवे, लुगाई का आदमी काबू में ना आया करे के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ही फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसने घर ने। तड़कै आड़े तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात? न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह देना है, हमने मकान देख्या है और दिल्ली में रवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हो सै। तन्ने बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिले सै। और उरे के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्ने किमे? किमे ना कहूँ बेटी, उरे रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पे, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वाए कह्या करे, बोले राड़ तै बाड़ भली, our new भी डेली अप डाउन करने में हमारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखा है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपना आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वह बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देने। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर लूंगी, तम किते ना जाओ। अर बहू ने सुत्ते ना, ना ठाऊं मैं। रहने दे। चाल, क्यों लेट करने लग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेस भी बहान लगी। ये अपने माँ बाप को नहीं मानते। घर में एक छोरा और वो बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्ने की चालेगी, म्हारी ना चाले। दो अन्ने ब्योंत सै ना, जे दिखा इनने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, नू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी कोनी करदा किमे खाण नै, न को पीण नै। देख चाची, मन्नै तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वा ही लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, नू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कान देखिए, जब तेरे किमे हो गया तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै, उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे नू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्नै और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ही बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कितने कमी कोन छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्नै बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लाग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्नै। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जा, मन्नै कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वा ए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्नै छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा, के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। ये भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े ही आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकले, जित भी होवे, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्नै ना चाहिए इतनी उम्र। बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका, जो भी दुख दर्द हो मैं सह लूंगी। मेरे बेटे अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपना बालकां के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपना माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा, न्यू कहा करैं, अपना मारै छाया में गेरै, यो नू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आओगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रहा कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई। कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा, हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसके क्या तो कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपनी ही चले, हाथ जुड़वा ले, उन बालकां ने उरे लिया। कोई तेरी मानै है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों हम ते किसी ने फोन करके पूछा है कि माँ तू मरे है कि जीवे है? और ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है, और जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपने तै कोई मतलब कोनी माँ, इब उसने अपनी बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार है, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, ल्या बाळकां नै उरै। क्यों बावली हो रही है? या ना तो अपना हाथ में अर ना उनका हाथ में। जो भगवान ने करणा है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करै, माणसां तै कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात नै? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्हें तो बस रुपये रुपये दिखैं सैं। मैं एक माँ सूं अर माँ नै बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वा ए समझ सकै सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तले तले। अरे तेरे बाळक तन्ने किम्मे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़े कोन देखे के, बीमार थी तो भी छोरे ने इतनी कोन सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है, अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणे वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख ल्यो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करै के टाबरां बिना मिनट भी जी ना लागे। हाँ स्याणा, एक बार मेरे पे हाथ है, फोन कर ले छोरे धोरै, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावै। नू तो मन्ने बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बाळक आळा गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। अर मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में कै कोनी उठदी। थमने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं, ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ बाबू। नू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ले आऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याई थी। के बोला डॉक्टर? कि मैंने और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? भाई सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के किमे, कोनी बोल रहा है। अक मरे मान लिए थे तने जमायां में, अर जै किमे हो जांदा तो मैं क्यां में बड़दी? बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस ताली हालत में बड़े बूढ़े साथ होने चाहिए। अर थामी बड़े बूढ़े ने बहुत समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारा लागे है, दर्द म्हारा हो है। या देख, कितनी बीमार थी, थम देख दिए, भाजी आई है। जै आज उरे होंदी तो यो काम कोनी होंदा। ना इतनी बड़ी नौबत आंदी। तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा नै, न्यू तो बता दे मन्नै। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहर में बस रहे धणी फिर है, न्यू मेरी माँ रहा करती। उसने देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी नै छाती कै लगा ले हैं। सच्चे में माँ, थारे तै महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती के कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोच्या करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान तै हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबतै बड़ी गलती तो मन्नै या करी कि मैं चल्या गया तमनै छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपने तो अपने होवै हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थमनै उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमनै। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी ये दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमाओ, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप नै छोड़ के चल्या गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊं, थारे धोरै रहूंगा, क्योंकि आदमी की कदर जद्दे होवै है, जद वो उसके धोरै नहीं रहवै। उसतै पहले कोन बेरा पाटै कि कदर किस तरह होया करै। अरे बेटी, तू तो अपनी माँ पर बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़ै तेरी सेवा पाणी कोनी होवै। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान ने मेरे ती दे दी। अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुका ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर हैं, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थम म्हारी बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्या के दे। ले चल। सेवा करके मैं करूँ, और कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करै, खोल हो ना तो खूर तो और गल जाया करै बेटी, और जी खोल ही नहीं हो तो खूर क्यां में गलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्ने नौकरी करनी। मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करै। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, विक्की कमाण लाग रहा। थम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? और मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? और खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरे तो सारे अरमानां पै पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फेर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे तै ए, सलाह ली थी पहलां अगले नै के बाबू, मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालणा आपां नै तो। काल नै छोरा बिना बताए ब्याह कर लेंदा, फेर हांडदी नै मुंह लकोंदी। अर इस मुंह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी, तो न्यू तो बोली हूँ, और के बोलूँ? अपणा छोरा बहुत बढ़िया है, जिसने सलाह ली अपणे तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहाणी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सिर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए तै सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पै ये हैं के? हाँ, ये है इब तो। जा, कौन माथा मारै तेरे गेली। ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करै, अर अच्छी लाग्या करै खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जाएगी के? वो आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया नै दे दिया, वो ही चीज पहर के आणी जरूरी है। अर कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? अर इन कपड़्यां में खराबी के है? स्याड़े हैं ना, अर वो भी गोल्ड के हैं ये। थामनै प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागै देखिए। अरे माँ, आरती की थाली मंगा ले नै, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आ ना, आरती थाली। बस, बस, बहुत हो गया। कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पै खड़े कर राखे। थामनै बेरा कोन था अक यो लेके आण लाग रहा है मन्नै, तो पहलां तैयारी कर सको थे ना। अर ऊं भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरै राखो। बेटी, ये ब्याह तो थमनै थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दी होगी नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रहा जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप आली के बात थी जी? मन्नै तो हक की बात तो कही थी। माँ, तन्नै नू बेरा है, थक कै आई है घर नै, कम तै कम उरै तो अपणा मुंह नै बंद कर लेती। बताते और बातां कै लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कौन डटै भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखै, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़ै है। दिमाग खराब कर दिया घर नै बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे इब तो बहू नै। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्नै ज्ञान कोनी आड़ै का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? तन्नै बेरा पाटेगा कमरा का? अच्छा, सारयां नै तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपणा कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरै पूंच गई। थम तो उड़ै खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां नै लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्नै किस एंगल तै लागै है कि आपां शादी करके आए हां? इस तै बढ़िया तो अपणे शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागै है, हाँ, कि यो नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया नै 10 मिनट भी कोनी हुए मनीता। आया नै 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साफ, देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड नै ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद न्यू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? अरे तू नू कह था मेरे एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो आप ही तो, ब्याह तो आप ही ने करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोन तन्ने किस तरह धमकाण लग रहा था माँ नै आते। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने यार, तन्ने भी याद तो कोन अच्छा, ये चीज मैं याद दूंगा के यार? ओ चलो, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हैं, तो बस कॉफी लिया। ले देंगे। जा ना फिर। तो ले दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जान दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करने लगी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारे हाण कहा करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम थम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्ने के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए। और यूं भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्ने आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक और वेट कर लूंगी कि पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। लाई मैं तेरी खातर हूँ। वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई ने, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसने ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी। 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे ने परेशान ना करन दूँ आपने, आप आराम ते आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपने अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर ना आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ ने कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ ने कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है, बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? होक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा ए शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, तेरा भाई कड़ै है? मन्ने कही बाहर ने जा रहा है। न्यू बोली, आंदे मेरे कमरे में भेज दिए। अरे बाबू, न्यू कहंदे जमा ए शर्म कोनी आई, क्यों मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्ने शर्म आई? तेरे बाप तै या बात बताओ तू। तो बाबू, वा जो बोली, मैं तो वा ए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। नू नी बेरा किस टेम के कहना है। तो बाबू, और तो नू बोली, के बनाऊँ? मैं कढ़ी बनावां। नू बोली, मैं तो पनीर खाऊंगी, और मीठा में खाओगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो। मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ ने कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है के तन्ने किमे भी? किमे तैयारी कोनी करी। अर मन्ने तो एक बात और लागै सै, या बहू पार ना गेरै। इब्बे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवैंगे। शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करें के? छोरी थी अर उसकी नणद लागै थी। ये बहुत तरीका था उसका बोलण का। अर माँ, नू बोली भाभी तो, मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन देऊँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ। और नू बोली, 3 घंटे मन्ने कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी। ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाकां में काढैगी, दिक्खै सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू एक बात बता, नू थोड़ा ना के पां चाल कै आई, गाड़ी में आई सै। नौकरी करै सै बहू, अपने तौर तरीका कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका नै रवीना बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे अर कर ल्यूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्ने? फिर आप तै ना दिखै, अर फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्ने न्यू खाणा सै, मीठे में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अर बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चा ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जणे। या आदत हो रही इन्नै। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे नै पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ही ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आले ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी। माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा का। क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्ने के नू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरै चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे मायके में। आई, चा भी ना चढ़ै, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवै, जदे तन्नै बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्नै देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्ने कोनी लागै के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, और ओड़क तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागै है तन्नै शादी करके आ रही है, मतलब किते ठा कै ल्याया है। हम्बै लेकै आया है ठा कै नै, तन्नै देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना के कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसनै। ए चाची, क्यां की कमी है, मन मानै भी की करा ल्याओ। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्या, और वाए बात लाई आग लग गई इनकै तो। या बात तो तू सही कहण लाग रही है। काकी अपणे आगे कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां नै, सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो नू लागै है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची की ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्नै ठा ठा पटकैगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खुंड बाज्या करेंगे ना, छात पर रोज देख्या करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहे, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी नै बूझेंगे, इनके तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वाए बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर आली तो नाक में माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहरे, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, आपां नै के लेणा देणा है, कोई मरो, कोई कटो, चाह बणा ले जाके नै। चाह तो बणा ल्याऊंगी, और किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तन्नै यो काम था। आके खुदे जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बणा द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखै सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हो अगले का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावळा हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया? यार, एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहले दुखी करते हैं। तेरी गलत समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी और वा रोटी बनाण लाग रही है और बहू सूती पड़ी इब तई। तो बाबू, क्या हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। और फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी ते ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोनी चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठे परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोनी करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठे दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में, इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, जो घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सै उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, हिसाब बनाएगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोनी राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावे है, दोनों कमावांगे जद आगे घर चलेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटे, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा घर में तो। स्याणा, उस पर काम कोनी बना। उसके कागज के हाथ सैं, काम तो मेरे पे बनाएगा, माई, के छोरी पे बनाएगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सैं? तम कर लो नौकरी जाके, वा घर ने रह ले, घर ने वा संभाल लेगी। लोगां के बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं, और नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपना वे, ठीक सै? इसने कोनी दिखदा, और आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लट्ठां गेल ही समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ले बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बालकां ने, चालण दे ना अपना हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करने में, के बात होगी? मैं कर लूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेनी चाहिए। इतनी समझ तो भाभी ने भी होनी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठा है और रात में सब तै आखिर में सोवा, सारा काम करके न, उनका जी कोनी बळे। इसने कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर लियो मैं, हैं? जै कोई घर में आ जा तो के देखेगा? जिसने चाहिएगा ना, अपना आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई और भाभी तो रहे बाहर ने, सारा दिन ड्यूटी करे, घर ने रहो तो माँ और मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्ने सुणा जाणो, बहू बेट्यां पे तो जोर चालै कोनी। माँ, तू मन्ने कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर लूंगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै। के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोनी दिखे यार। संडे ने टाइम मिले थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फिर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोनी लागदी, काम कर ले, खड़ी होकर वा कह दे उसने। ये पागल पुगल हैगी। एतवार वाले दिन एक रेस्ट मिले है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे, और फिर नू तो सै कोनी अक 5-10 इन्नै डांगर बांध राखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो होश का है। कह तो दी यार मन्नै तो, के बताऊं इब मैं, समझदार तै समझाया जाया करे, बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लट्ठां तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्नै भी बेरा है, अपणा दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जणे कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जावैगी अर आपां अपणा कमाई जावांगे। ऐतवार आला दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवैगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, नू काम कोनी चालै। कोई ना, करांगे जल्दी ए, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह नै सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतने बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार। थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिखगी, मेरी नींद खराब हुई, वा कोनी दिखी। सो जा तू भी। कौन सोता, मेरी नींद आ गई। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपनै देख के लागे कोनी था कि आप मजाक भी कर लो हो। नू सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करै, उनकी ढाल। इसी तो किम्मे बात कोनी, मेरे के किम्मे सींग जाम रहे हैं अक मैं खूंखार लागूंगी? थारे तो जिसी हूँ, अर ऊँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आला हो जा। ऐतवार आला दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी कांई कांई कोनी खत्म होती। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणी थी हमने चाचा की आवाज, फेर हमने सोची मैं कहने बीच में बोलांगे, फेर म्हाने धमका देंगे। सही बात है, वा बात है, किसे घर में जावां तो नू अच्छा भी कोनी लागे। घर तो एक का ही हो गया अपणा, एक तो है। किराएदार हो गए तो क्या हो गया, है कि नहीं? नीचे जावां, मन्नै चाचा डांट मार दे जांदे, फेर के करां? तो या ही बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो, अपणा है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमाते होगे आप, कितने के तनख्वाह सै? बताऊं कोनी, क्योंकि के बेरा म्हारे जायां पाछै थाम तो कट्ठे रहो हो, बता द्यो। ना ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, 2-4 दिन के बाद हम तो शहर में ही जाके रहवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, अर फेर बेरा है कि काम आली राख लेंगे, हम दो जणे हां, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़ै है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हां, फेर भी न्यू कोनी भई नौकरी करै हैं दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना, चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनकै कोनी समझ में आवै, इन्हें तो नू लागै है फ्री फंड में घर नै आगी, ना खर्चा लाग्या ना कुछ और, हर रुपये कमाण की मशीन है, अपणे काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करण की बारी आवै जब इनका रोणा पड़ै है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो नू कहै है कि गामां में काम आली ना मिल्या करै। खूब मिलै सै। खूब मिलै है। इब थम नू बताओ, मुंह दिखाई कितनी की आई थी आपकै? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किमे घाल्या ही कोनी। हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारे भाई ने और मन्नै, सिर्फ वो ही है मेरे धोरै। चाची तो नू कहै थी, मन्नै चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, कानां की गुट्ठी, और लुगाई तो आया करती थी हम दिन में। हाँ, चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गांव की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक कै ना देवैं। पर इननै तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इननै नू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम नै आ जावां, अपणा कमरा में बड़ जावां, कदे बात करण का भी हमनै तो मौका ना मिल्या है। पर थमनै बेरा था ये बात, मेरे तै बता तो देते। कहवां तो नू है, जणू डेली म्हारे धोरै बैठे हैं। आज भी ना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं 2-4 दिन उरे ही हूँ, शाम नै ड्यूटी तै आया पाछै थारे धोरै जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जावैं हैं। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाणा, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बोल बतला तो लेंगे। या बात ठीक है। एक काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाऊंगी। चाय पियो? ना, चाय रहण दो, कॉफी पिया कर। मन्नै सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैडम, तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊंगी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरी ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सै, हम तो जाण ने जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया? मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखे ही रे, दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम नै हारी थकी आऊँ, अर जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरे पतंगे लाग गए हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। अर मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, अर उसकी बातां का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे तै क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई के तो कोनी, न्यू बता, मेरे मुंह दिखाई मेरे रपिये कितने आए हैं? अर मन्ने तो उरे तक सुणना में आई है, तन्ने मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्ने तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सोणी डाल ब्याह के ल्यावे ने, जिब की बात थी वा, इब की कोन थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किमे पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे दियो सही। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चलना पड़े है। और एक दूसरी बात और बता मन्ने, न्यू बता दे, तन्ने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ना फिर ब्याह करवा के ल्याए हाँ के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्ने कोई लेना देना कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्ने नू कर दिया और मन्ने धरती मूधी मार दी, के बात है? किसका आगे के कह दी मन्ने? मन्ने तो किसे किसका आगे कोनी कही है? रपिये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हाँ। तो बेटी, हम किस खातर कर रहे हाँ? के कर रहे हो थामी? बता तो दो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रपिये, इब बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चाला है, एक रुपया भी कोनी बचा पांदे हमी। फिर हारी बीमारी के कह के आओ है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्ने तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करे है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्ने तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अर यो म्हारी बहू तै बणता कोनी। सोचा तो नू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्यां तै रहण दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा ने, तो मैं दिखा देती। अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करे। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, अर ना हम चले जावांगे आड़े तै, हमने जरूरत भी ना सै आड़े। बेटी, के चली जाओगी? जाण दे ने। मनीता। इन्नै तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोल रहा है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आला दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कह घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फिर के माँ, मैं तो आज सुणा दी, ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगाओ है। के कह? नू कह, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करे है। न्यू कह दे, उन्नै न्यू कह दे, न्यू मैं तो एक काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो अर के घर का काम करवा ल्यो, ठीक सै? मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्नै तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। और बेटी, तन्नै कर ली लव मैरिज, अरे इब ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै अर अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दें ये तन्नै। माँ। ठीक है। Our new कह चैन करवाई थी, टूम करवाई थी, अर मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै। हाँ। वो भी उस टाइम में नणद ती दे दिए थे मन्नै। फिर? फिर गई। बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानै तो कोनी मेरी बात, ठीक है? मन्नै न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्नै, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्नै बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोन्या माँ की बात है, क्यों तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्नै। मैं न्यू कहूँ बेटी, क्या है दीन के भी कोन्या है, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आँख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई नै कह कहा कै नै, बुला चुपला कै नै मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपणा आप देख दूंगी, तू इसनै ऊं लेके आ जाए, इसनै भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, अर माड़ा मन ना करै, इनका आगे न्यू रोणा धोणा मुंह राखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे। बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मन्नै बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसनै, बुड्ढा नै भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? अर ना तो है ना, ये तन्नै तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी होण तै आप ना मानिए ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इननै। वो तो मन्नै बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपणा इसनै मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवै, लुगाई का आदमी काबू में ना आया करै के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ही फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसनै घर नै। तड़कै आड़ै तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात, न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह देणा है, हमनै मकान देख्या है अर दिल्ली में रहवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सैं। तन्नै बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिलै सै। अर उरै के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्नै किमे? किमे ना कहूँ बेटी, उरै रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पै, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वा ए कह्या करै, बोले राड़ तै बाड़ भली, our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखै है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपणा आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वा बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उस्से दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर ल्यूंगी, तम किते ना जाओ। अर बहू नै सुत्ते नै ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटै ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसू बहाण लागी। ये अपणे माँ बाप कोनी मानते। घर में एक छोरा अर वो ही बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्ने की चालेगी, म्हारी ना चाले। दो आन्या ब्योंत सै ना, जे दिखै इन्ने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, न्यू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी ए कोनी करदा किमे खाण नै न को पीण नै। देख चाची, मन्नै तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वा ए लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, न्यू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कानी देखिए, जब तेरे किमे हो गया तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याहणी सै। उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे न्यू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्ने और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ए बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कितने कमी कोन छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्ने बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लाग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्ने। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जा, मन्ने कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वा ए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्ने छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा? के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। यो भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकले। जित भी होवे, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्ने ना चाहिए इतनी उम्र। फिर बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका। जो भी दुख दर्द हो, मैं सह लूंगी। मेरे बेटे अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपणा बालकां के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपणा माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा, न्यू कहा करें ना, अपणा मारे छाया में गेरा, यो न्यू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आओगी समझ में, बस तू टेंशन ना ले, खुश रहा कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई। कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा, हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसके क्यां तै कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपनी ही चले, हाथ जुड़वा ले, उन बालकां ने उरे लिया। कोई तेरी माने है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों हम ते किसी ने फोन करके पूछा है कि माँ तू मरे अक जीवे है? और ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है, और जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपने तै कोई मतलब कोनी माँ, ये उसने अपने बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार है, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां ने उरे। क्यों बावली हो रही है? या ना तो अपना हाथ में और ना उनका हाथ में। जो भगवान ने करना है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुभात लुगाई करया करे, माणसां तै कदे खुभात ना होई। क्यों कोनी समझदे तम मेरी बात नै? माँ, एक बात बता, नू क्यों करण लाग रही तू? उन्नै तो बस रुपये रुपये दिखैं सैं। मैं एक माँ सूं अर माँ नै बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वाए समझ सकै सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तलै तलै। अरे तेरे बालक तन्नै किम्मे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़ै कोनी देखे के, बीमार थी तो भी छोरां नै इतनी कोनी सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है, अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणै वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख ल्यो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करै के टाबरां बिना मिनट भी जी ना लागै। हाँ स्याणा, एक बार मेरे कह्या तै फोन कर ले छोरे धोरै, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावै। नू तो मन्नै बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। अर मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में तै कोनी उठदी। थमने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल ल्यो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा है ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की नै? हाँ बाबू। नू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्नै बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्नै विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ले आऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याए थे। के बोला डॉक्टर? कि मैंने और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? अरे सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के इनके में कोनी बोल रहा है। अक मरे मान लिए थे तने जमाए हामी। अर जै किमे हो जांदा तो मैं क्या में बड़दी। बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस ताली हालत में बड़े बूढ़े साथ होने चाहिए। अर थामी बड़े बूढ़े ने बहुत समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारा लागे है, दर्द म्हारो हो है। या देख, कितनी बीमार थी, थम देख दिए, भाजी आई है। जादू होंदी तो यो काम कोनी होंदा, अर ना इतनी बड़ी नौबत आंदी। तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा ने, न्यू तो बता दे मन्ने। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहर में बस रवे धणी फिरे हैं, न्यू मेरी माँ रहा करती। उसने देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी ने छाती के लगा ले हैं। सच्चे में माँ थारे तै महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती का कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोच्या करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान तै हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबतै बड़ी गलती तो मन्नै या करी कि मैं चल्या गया तमनै छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपने तो अपने होवे हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थमनै उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमनै। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी ये दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमाओ, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप नै छोड़ के चल्या गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊं, थारे धोरै रहूंगा, क्योंकि आदमी की कदर जद्दे होवै है, जद वो उसके धोरै नहीं रहवै। उसतै पहले कोन बेरा पाटै कि कदर किस तरह होया करै। अरे बेटी, तू तो अपनी माँ पर बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़े तेरी सेवा पाणी कोनी होवे। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान ने मेरे ती दे दी। अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुकै ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थम म्हारे बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्याके दे। ले चल। सेवा करके मैं करूँगी। और कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करे, खोल हो ना तो पूर तो और घल जाया करे बेटी। और जी खोल ही नहीं हो तो पूर क्यां में घलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊँ, ना मन्ने नौकरी करनी। मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करे। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, रिक्की कमाण लाग रहा। थम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? और मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? और खुद आली कोन बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरा तो सारे अरमानां पे पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फेर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे ती, सलाह ली थी पहला अगले नै कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालणा आपां नै तो। काल नै छोरा बिना बताई ब्याह कर लेंदा, फेर हांडण नै मुंह लकोंदी। अर इस मुंह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै। कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै, कर लूंगी तो, न्यू ए तो बोली हूँ, और के बोलूँ? अपणा छोरा बहुत बढ़िया है, इसने सलाह ली अपणा तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहाणी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए ते सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पास ये है के? हाँ, ये है इब तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली। ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसके मुंह कानी देखी जागी के? वो आरती की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरती की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ए चीज पहर के आणी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? साड़ी ये है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरती की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आओ ना, आरती की थाली। बस बस, बहुत हो गया, कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पर खड़े कर राखे। हमने बेरा कोन था अक यो लेके आण लाग रहा है मने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और वो भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दी होगी नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रह जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपणा मुंह ने बंद कर लेती, बताते और बातां के लाग गी, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कौन डटा भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार तै बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ने बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पाणी दे दे तो बहू ने। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? मन्ने बेरा पाटेगा कमरा का। अच्छा, सारयां ने तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थम तो उड़े खड़े थे, अच्छा न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपां ने लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्ने किस एंगल तै लागे है कि आपां शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागे है, हाँ, कि यो नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया ने 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया ने 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साथ देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? तो और रही सजाण की बात, इस बेड ने ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद नू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? पर तू नू कह था मेरे एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमठी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है। इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई भाभी, भाभी, भाभी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इनतै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इनतै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो आप ही तो, ब्याह तो आप ही ने करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, मेरा बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोनी तन्ने किस तरह धमकाण लग रहा था माँ नै आते ही। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने भी याद तो कोनी। अच्छा, ये चीज मैं याद दुआऊंगा के यार? ओ चलो, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ। ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हाँ, तो बस कॉफी लिया। ला देंगे। जा ना फिर। तो ला दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जाण दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करण लागी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारे हाण कह्या करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हमें आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम तम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्ने के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए। और यूं भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्ने आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक और वेट कर लूंगी, फिर पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ल्याई मैं तेरी खातर हूँ, वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई ने, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसने ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी, 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे ने परेशान ना करण दूँ आपने, आप आराम ते आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपने अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर ना आई हूँ, तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ ने कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ ने कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक है। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है, बोल नू कह कढ़ी। के करो बाबू? हुक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं नू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसने तो जमा शर्म कोनी। मेरे तै नू बोली, "तेरा भाई कड़ै है?" मन्ने कही, "बाहर ने जा रहा है।" नू बोली, "आंदे मेरे कमरे में भेज दिए।" अरे बाबू, नू कहंदे जमा शर्म कोनी आई, कि मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्ने शर्म आई? तेरे बाप तै या बात बताओ तू। तो बाबू, वो जो बोली, मैं तो वाए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। नू नी बेरा किस टेम के कहना है। तो बाबू, और तो और नू बोली, "के बनाऊँ?" मैं कढ़ी बनावां। नू बोली, "मैं तो पनीर खाऊंगी और मीठा में खाओगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो।" मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ ने कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी है कितना किमे भी? किमे तैयारी कोनी करी। और मन्ने तो एक बात और लागे सै, या बहू पार ना गेरे, इबे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवेंगे, शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करें के? छोरी थी और उसकी नणद लागे थी, ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, नू बोली भाभी तो, "मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन देऊँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ।" और नू बोली, "3 घंटे मन्ने कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी।" ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाक में काढैगी, दिखै सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू एक बात बता, नू थोड़ी ना के पां ए चाल कै आई, गाड़ी में आई सै। नौकरी करै सै बहू, अपणे तौर तरीका कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर। प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका नै, रवीना नै बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे अर कर ल्यूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्नै? फिर आप तै ना दिखै, अर फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्नै न्यू खाणा सै, मीठा में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चा ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जणे। या आदत हो रही इन्नै। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे नै पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आली ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी, माँ बाबू आगै के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा कै। क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोक्कर लागी इस देहली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्नै के नू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरै चा इसे चढ़ रहे थे जोर के, चा राख दी होंगी तेरे मायके में। आई, चा भी ना चढ़ै, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवै, जदे तन्नै बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्नै देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्नै कोनी लागै के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, ओडक तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागै है तन्नै शादी करके आ रही है, मतलब किते ठा कै ल्याया है। हम्बै लेके आया है ठा कै नै, तन्नै देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना के कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसनै। ए चाची, क्यां की कमी है, मन मन्नै भी की करा ल्याया हो। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्याया, और वाए बात लाई आग लग गई इनकै तो। या बात तो तू सही कहण लाग रही है। काकी अपणा आगै कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां नै। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो नू लागै है कि इस घर के है ना जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची की ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्नै ठाठा पटकैगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खुंड बाज्या करेंगे ना, छात पर रोज देख्या करेंगे दोनों खड़ी होकर। सही कह, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी नै बूझेंगे, इनकी तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वाए बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर आली तो नाक में माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहर आई, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, आपां नै के लेणा देणा है, कोई मरो, कोई कटो, चा बणा ले जाके नै। चा तो बणा ल्याऊंगी, और किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तो नहीं हुआ काम था। आके खुदे जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, माले रोटी सब्जी और बना द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखा सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हो अगले का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावला हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया? यार, एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी गल समझ गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आंदी थमने? तेरी माँ बीमार पड़ी अर वा रोटी बनाण लाग रही है अर बहू सूती पड़ी इब तई। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अर फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी ते ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोन चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठे परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, हम जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोन करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठे दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में, इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, जो घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सै उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्या की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, जिसा बनाएगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोन राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावे है, दोनों कमावांगे जद आगे घर चालेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटे, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोनी कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोनी करूँ उसका गैल। करना पड़ेगा घर में तो। स्याणा, उस पर काम कोनी बना। उसके कागज के हाथ सै ने, काम तो मेरे पे बनाएगा, के छोरी पे बनाएगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सै? तम कर लो नौकरी जाके, वा घर न रह ले, घर न वा संभाल लेगी। लोगां के बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सै और नौकरी में भी लाग रही सै, काम ना छोड़ के जा अपना वे, ठीक सै? इसने कोन दिखदा? और आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लठा गेली समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ल्यो बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बालकां ने, चालण दे ना अपना हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर लूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेनी चाहिए। इतनी समझ तो भाभी ने भी होनी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठा है और रात में सब तै आखिर में सोवा, सारा काम करके न, उनका जी कोनी बड़ा। इसने कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रो, आराम कर ल्यूं मैं, हैं? जै कोई घर में आ जा तो के देखेगा? जिसने चाहिएगा ना, अपना आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई और भाभी तो रहे बाहर ने, सारा दिन ड्यूटी करे, घर ने रहो तो माँ और मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्ने सुणा जाणो, बहू बेटे पे तो जोर चालै कोनी। माँ, तू मन्ने कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर लूंगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूँ, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै? के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोन दिखे यार। संडे ने टाइम मिला थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फिर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोन लागदी, काम कर ले, खड़ी होके वा कह दे उसने। यार ये पागल पुगल हैगी। एतवार वाले दिन एक रेस्ट मिले है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी, अक 5-10 दिन डांगर बांध रखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो हो इसका है। कह तो दी यार मन्ने तो, के बताऊं इब मैं, समझदार ती समझाया जाया करे, बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लठा तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कलह मेरे बस की बात कोनी। तन्ने भी बेरा है, अपना दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जने कमावां हाँ, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जाओगी, और आपां अपणा कमाए जावांगे। एतवार आला दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवेगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होणा पड़ेगा अलग, न्यू काम कोनी चालै। कोई ना, करांगे जल्दी ए, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो न्यू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। बस मुंह नै सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतने बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिखगी, मेरी नींद खराब हुई, वा कोनी दिखी। सो जा तू भी। कोनी सोता मैं, नींद आओगी। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपने देख के लागे कोनी था कि आप मजाक भी कर लो हो। सीरियस सी मैडम, मतलब स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करे, उनकी ढाल। इसी तो किमे बात कोनी, मेरे के किमे सींग जाम रहे हैं अक मैं खूंखार लागूंगी? थारे तो जिसी हूँ। अर ऊँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आला हो जा। एतवार आला दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी कांई कांई कोनी खत्म होती। हाँ। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणी थी हमने चाचा की आवाज, फेर हमने सोची मैं क्यां नै बीच में बोलांगे, फेर म्हाने धमका देंगे। सही बात है, किसे वा बात है, किसे घर में जावां तो न्यू अच्छा भी कोनी लागे। घर तो एक का ही हो गया अपणा, एक तो है। किराएदार हो गए तो क्या हो गया, है कि नहीं? नीचे जावां, मन्नै चाचा डांट मारदे जांदे, फेर के करां? तो या ही बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपणा, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमांदे होगे आप। कितने की तनख्वाह सै? हाँ। बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थाम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना ना, इसी तो किमे बात कोनी। चलो बाकी ठीक है। इब हमने प्लानिंग करी है, 2-4 दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, अर फेर बेरा है कि काम आली राख लेंगे, हम दो जणे हाँ, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़ै है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हाँ। फिर भी न्यू कोनी भई नौकरी करे हैं दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनका कोनी समझ में आवे, इन्हें तो न्यू लागे है फ्री फंड में घर नै आगी, ना खर्चा लाग्या ना कुछ और। हर रुपये कमाण की मशीन है, अपणे काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करण की बारी आवे जब इनका रोणा पड़े है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो न्यू कहे है कि गामां में काम आली ना मिल्या करे। खूब मिले सै। खूब मिले हैं। इब थम न्यू बताओ, मुंह दिखाई कितने की आई थी आपके? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किमे घाल्या ही कोनी। हैं? हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारे भाई ने और मन्ने, सिर्फ वो ही है मेरे धोरे। चाची तो न्यू कह थी, मन्ने चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, काना की गुट्ठी, और लुगाई तो आया करती थी दिन में। हाँ। चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गांव की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक का ना देवें। पर इनने तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इनने न्यू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम नै आ जावां, अपणा कमरा में बड़ जावां, कदे बात करण का भी हमने तो मौका ना मिल्या है। पर थमने बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कहवां तो न्यू है, जणू डेली म्हारे धोरे बैठे हैं। आज भी ना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं 2-4 दिन उरे ही हूँ, शाम ने ड्यूटी तै आया पाछे थारे धोरे जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जाओ है। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाना है, कदे आखिरी हांडा हम लिया करांगे, बहुत बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाओगी? चाय पियो? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्ने सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैं तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊं भी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली नू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरे ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सै, हम तो जाण नै जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया। मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखे ए रे, दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम नै हारी थकी आऊँ, अर जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरे पतंगे लागे हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। अर मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, अर उसकी बातां का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो, श्यामी आओ कदे फिर नू कह के, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी, अर तेरे तै क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई क्या तो कोनी, न्यू बता, मेरा मुंह दिखाई मेरे पे कितने आई हैं? अर मन्ने तो उरे तक सुणना में आई है, तन्ने मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्ने तो सब कुछ घाल्या है, कित है फिर वो? बेटी, जिक्रा होया था, सोणी ढाल ब्याह के ल्यावे ने, जिब की बात थी वा, इब की कोन थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं एर, किमे पोता पोती हो जाए एर, तो मुंह दिखाई तो कदे दे दियो सही। तन्ने इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चालना पड़े है। और एक दूसरी बात और बता मन्ने, न्यू बता दे, तन्ने के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस ने मार के ने फिर ब्याह करवा के ल्याए हां के? के कहना चाहो है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्ने कोई लेना देना कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्ने नू कर दिया और मन्ने धरती मूधी मार दी, के बात है? किसका के कह दी मन्ने? मन्ने किसे किसका आगे कोनी कही है? रुपये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हैं? के कर रहे हो थामी? बता तो दो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रुपये, ये बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चालै है, एक रुपया भी कोनी बचा पांदे हमी। फिर हारी बीमारी के कह के आओ है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्ने तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करे है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्ने तो आंदे ही कह दिया, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अरे यो म्हारी बहू तै बणता कोनी। सोचा तो न्यू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्या तो रहण दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा ने, तो मैं दिखा देती अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करे। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, अर ना हम चले जावांगे आड़े तै, हमने जरूरत भी ना सै आड़े। बेटी, के चली जाओगी? जाण दे ना। मनीता। इन्ना तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर ल्यूँ। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोल रहा है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आला दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कह घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फिर के माँ, मैं तो आज सुणा दी, अर ऊपर तै मेरी सासू बेरा के के इल्जाम लगाओ है। के कह? नू कह, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करे है। न्यू कह दे, उन्हें न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो और के घर का काम करवा ल्यो, ठीक सै। मेरे पर दो दो काम ना हो और नौकरी ना छोड़िए मन्ना तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। और बेटी, तन्नै कर ली लव मैरिज। अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै और अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दे ये तन्नै। माँ। ठीक है। और नू कहे चैन करवाई थी, टूम करवाई थी, और मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै। हाँ। वो भी उस तै मेरे नणद ही दे दिए थे मन्नै। फिर? फिर गई। बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानना तो कोनी मेरी बात, ठीक है। मन्ने न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्ने, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्ने बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोनी माँ की बात है। क्यों, तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्ने। मैं न्यू कहूँ बेटी, क्याहें दीन के भी कोन्या हैं, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आंख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई ने कह काकी ने बुला चुपला के ना मैं ले आऊंगी, दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपना आप देख दूंगी, तू इसने ऊं लेके आ जाए, इसने भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, अर माड़ा मन ना करे, इनके आगे न्यू रोणा धोणा मुंह राखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे, बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मन्ने बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसने, बुड्ढा ने भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? अर ना तो है ना, ये तन्ने तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानी ये ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इनने। वो तो मन्ने बेरा है, इब आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपना इसने मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवे, लुगाई का आदमी काबू में ना आया करे के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ही फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसने घर ने। तड़कै आड़े तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात? न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह देना है, हमने मकान देख्या है और दिल्ली में रवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सैं। तन्ने बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिले सै। और उरे के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्ने किमे? किमे ना कहूँ बेटी, उरे रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पे, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वाए कह्या करे, बोला राड़ तै बाड़ भली, our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखै है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपना आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वाए बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर लूंगी, तम किते ना जाओ। अर बहू ने सुत्ते ने ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेस भी बहाण लागी। ये अपने माँ बाप को नहीं मानते। घर में एक छोरा और वो बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्ने की चालेगी, म्हारी ना चाले। दो आने ब्योंत सै ना, जे दिखा इनने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू। रवीना, आजा बेटी। क्यों, कोनी होया के आराम? नहीं बेटी। फिर डॉक्टर के दिखा ले, नू पड़ी रहोगी ना तो बीमारी बढ़ेगी। किसी बीमारी बेटी, जी कोनी करदा किमे खाण ने, न को पीण ने। देख चाची, मन्ने तो बनाणा पड़ेगा, यो तेरा शरीर है, तेरे काम आओगा। जै गोली दवाई टाइम पर नहीं लेगी ना, तो घणी बीमार हो जाओगी। बेटी, गोली दवाइयां की किते चाचा कमी छोड़े सै? बीमारी तो जोण सी लाग रही सै, वाए लाग रही सै। अर वा तो कोनी मिटे, मरी मिटेगी लाडो। हाँ, नू ही करिए जाइए। और तू चाचा कान तो देख, तू खुद तो रो के भड़ास काढ़ ले, और वो चाचा भीतर भीतर घुटे जा है। और मनीषा कान देखिए, जब तेरे किमे हो गया तो कुंवारी छोरी घरां बैठी, वा भी तो ब्याणी सै, उसका कोई कोनी तेरे मरे पाछे। कदे नू सोचती हो, वो बेटियां का संभाल लेंगे। बेटी, बाहर पढ़ाण नू घालां बालकां, नौकरी लागेंगी, बुढ़ापे में सेवा करेंगे। हाय, 9 महीने पेट में राख्या, बेटा सूखे में राख्या अर मैं आले में रही। ये वो 2 दिन का प्यार दिख गया, माँ के इतने दिन की खुभात ना दिखी। तू है ना मन माड़ा ना करे, जो ये तेरे आंसू है ना, भगवान देखण लाग रहा है, तन्ने और किसे दिखाण की कोई जरूरत ना है। बेटी, बस एक बेटा था अर वो ए बाहर लेके चल्या गया। कड़े मेरे संस्कारां में कमी रह गई थी। थमने कित्ते कमी कोन छोड़ी। यही बात याद कर करके भीतर उगले सै। हाँ, भीतर भीतर घुटे जा, टेंशन पाल ले। तन्ने बेरा है, जो ये और बीमारी है ना, ये गोली दवाई तै ठीक हो जाया करे, पर जो तू टेंशन पालन लाग रही है ना, या खत्म कोनी होगी, या तो बढ़ेगी। हाँ बेटी, बढ़ेगी, कम भी कोनी हो, इतना भी बेरा सै मन्ने। बस दिन रात या सोच खाई जा सै, एक बार घर नै बहू बेटा आ जा, मन्ने कुछ कोन चाहिए, मैं कर दूंगी उनकी सेवा। लोग के कहेंगे, एक बहू आई थी, वा ए घर तै लिकड़ गई। दिन रात बस यो एक घाव हो रहा भीतर में, और किमे भी ना हो रहा। चाची, वे तन्ने छोड़ कन चले गए, उनमें के बुढ़ापा कोनी आओगा, के उनका औलाद कोनी होंगे? और जो तेरे साथ करण लाग रहे हैं ना, वे उनका साथ भी होगी। ये भगवान देखे है, सबका लेखा है ना, अड़े ही आओगा। ना, ना बेटी, किसी बोलण लाग रही है। सही कहूँ हूँ। वो क्या करना है, माँ सै, माँ तै तो बद्दुआ भी ना निकले, जित भी होवे, ठीक रहियो। बस मेरी भी उम्र भगवान उन्हें के लगा दियो, मन्ने ना चाहिए इतनी उम्र। बस मेरे बहू बेटा कांटा भी नहीं लागना चाहिए उनका, जो भी दुख दर्द हो मैं सह लूंगी। मेरे बेटे का अर बहू को बाल भी बांका नहीं होना चाहिए। देख चाची, या एक माँ की ममता है जो अपना बालका के प्रति बोलण लाग रही है, और वा किसी औलाद जिनका थोड़ा सा भी कालजा कोनी जलता अपना माँ बाप खातर। बेटी, कोई बात कोनी, कालजा तो उन्हें का बलेगा, न्यू कहा करें, अपना मार छाया में गेरा, यो न्यू कट जा तो इसमें दर्द होगा, दर्द तो होएगा। कोई बात नहीं, कदे तो समझ में आवेगी। आवेगी उनके, जरूर आओगी समझ में, पर तू टेंशन ना ले, खुश रहा कर, भगवान देखण लाग रहा है ना। ठीक सै बेटी। कर ले तू आराम। गोली गाली ले ली थी के? ले ली थी बेटा। इस लुगाई ने खून खा लिया भाई। कितनी बार समझा ली, फिर भी कोन मानदी। बीमार पड़ी है, आंसू पांसू गेरण लाग रही है। बाबू, इब तो मान जा। हैं? हालत देख ले मेरी माँ की, इब भी धमकाण लाग रहा है। हालत देख के कहूँ हूँ, इसके क्या तो कोन समझ में आंदी। स्याणा, एक बात कहूँ, वंश बेल तो अपनी ए चाले, हाथ जुड़वा ले, उन बालकां ने उरे लिया। कोई तेरी माने है? मानदे हो तो मैं इब लियाऊं। माँ, एक बात बता, टेंशन ले लेके ना कालजा पर ढीमरा बंध रहा है, नू बता कितनी टेंशन लेगी? और तेरा किमे हो गया तो मेरा के होगा? एक बात बता माँ, उनके जाए बाद भाई भाभी दोनों हम ते किसी ने फोन करके पूछा है कि माँ तू मरे है कि जीवे है? और ऊँ भी भाई ने तो बेरा है, माँ मिनट मिनट की टेंशन ले ले है, और जिब बीपी लो हो जाए, फिर भी भाई ने भी फोन करके नहीं पूछी, माँ तू ठीक सै के ना है। उसने अपने तै कोई मतलब कोनी माँ, उसने अपनी बन्नो बन्नो दिखे बस। तू अपनी चिंता कर, वो समझदार हैं, छोरा संभाल लेगा बहू ने। जै इसा संभालण आला होंदा ना, तो आज ये बिगाड़ कोनी होंदा। पोता पोती गोद में खेले पांदे। मान ले मेरी बात, हाथ जुड़वा ले स्याणा, लिया बालकां ने उरे। क्यों बावली हो रही है? या ना तो अपना हाथ में और ना उनका हाथ में। जो भगवान ने करना है ना, वो करके रहेगा। स्याणा, लुगाई की खुबात लुगाई करया करे, माणसां तै कदे खुबात ना होई। क्यों कोनी समझता मेरी बात ने? माँ, एक बात बता, नू क्यों करन लाग रही तू? उन्हें तो बस रुपये रुपये दिखन सै। मैं एक माँ सूं अर माँ ने बेरा है लुगाई का के दर्द हो सै, वा ए समझ सके सै। लुगाई बहुत देखी दुनिया में, फिर तेरे तो तले तले। अरे तेरे बालक तन्ने किमे नहीं समझदे, अर तू उन खातर मरण लाग रही है। आड़े कोन देखे के? बीमार थी तो भी छोरे ने इतनी कोन सोची, मेरी माँ इतनी तकलीफ में है अर थारा आगे आगे काम करण लाग रहे हैं। तू मान ले, कोनी सुणे वो अपनी। बाबू, माँ इतनी कहन लाग रही है ना, तो एक बार बात करके देख ल्यो, के बेरा बस समझ ए जा। अर ऊँ भी गलती माँ की कोनी, माँ की ममता तो है इसी करे के टाबरां बिना मिनट भी जी ना लागे। हाँ स्याणा, एक बार मेरे पे हाथ है, फोन कर ले छोरे धोरे, देखां के कहवै सै। ठीक सै, ठीक सै, जी ना ठावै। नू तो मन्ने बेरा है, जिद्दी है तू, अर अपनी बात मनवा के मानेगी। हेलो विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। भाई, यो बालक आला गलत होया तेरे गेली। बहू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै बाबू। माड़ा मन ना करे, और दे देगा भगवान। अर मैं नू कहूँ था। हाँ। तेरी माँ बीमार है। माँ के के हो गया बाबू? बस, या बहू वाली बात सुनी, जिद की खाट में कै कोनी उठदी। थामने याद करे बेटा, आ जाओ टेम हो तो। ठीक है बाबू, देखूंगा मैं, ऑफिस में छुट्टी मिल गई तो। संभाल लो भाई, कदे ऐसा ना हो घणी देर हो जा। ठीक है। समझा ना? हाँ, तो कह तो दी बाबू, छुट्टी मिल गई, देखूंगा। ठीक सै बेटा, बहू का ध्यान राखिए। के बोले बाबू? के कही सै विक्की ने? हाँ बाबू। नू कह छुट्टी मिल गई तो आ जाऊंगा। मन्ने बेरा सै, मेरा बेटा जरूर आवैगा। मन्ने विश्वास सै मेरे विक्की पर। हाँ माँ, भाई आ जाएगा, अर तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै। तेरे दोपहर वाली दवाई का टेम हो रहा है, मैं ले आऊँ हूँ। बेटी, तू इसने बैठी कर इतने। मनीषा, डॉक्टर के दिखा ल्याए थे के? हाँ, दिखा ल्याई थी। के बोला डॉक्टर? कि मैंने और दवाई बढ़ा दी। चाचा। आराम तै आइए बेटी। चाचा, भाई, भाभी। तू क्यों उठ के आ गई? मेरा क्या होता? बेटी, तू ठीक सै? अरे सत्यानाशी, अरे इतनी बड़ी बात होगी, इतना फोन भी करना जरूरी ना समझा के? बोल लगा के किमे कोनी बोला है। अक मरे मान लिए थे तने जमा ए मी। अर जै किमे हो जांदा तो मैं क्यां में बड़दी? बेटा, हर जगह पीसा काम कोनी आंदा, परिवार की भी जरूरत पड़े है। हर इस ताली हालत में बड़े बूढ़े साथ होने चाहिए। अर थामी बड़े बूढ़े ने बोझ समझो हो। आज बेरा पाट्या, अपने तो अपने हो हैं। चोट थारा लागे है, दर्द म्हारा हो है। या देख, कितनी बीमार थी, थम देख दिए, भाजी आई है। जै आज उरे होंदी तो यो काम कोनी होंदा। ना इतनी बड़ी नौबत आंदी, तेरी वजह तै होई सै। हाय पीसा, हाय पीसा, कौन खागा उस पीसा ने, न्यू तो बता दे मन्ने। माँ, ये सब इसकी गलती कोनी, गलती तो सारी मेरी है। शहर में बस रहे धणी भी रहे, न्यू मेरी माँ रहा करती। उसने देख देख के बस यो ही सीख्या कि धणी बीर अर सिर्फ बालक। पर मैं भूल गई थी माँ, सच में गामां का जो माहौल है, माँ बाप के गैल कितनी भी बुरी कर दे, फिर भी बेटा बेटी ने छाती के लगा ले हैं। सच्चे में माँ, थारे तै महान कोई कोनी हो सकता। और जो भी कुछ होया, वो मेरी गलती के कारण होया। ना खाण का होश था, ना कुछ और। बस एक ही चीज सोचा करती, कमाणा है, पैसा कमाणा है। रात दिन ड्यूटी करी, पर माँ, उसके चक्कर में मेरा बालक कोनी रह्या। अर बाबू, गलती तो इंसान तै हो है, मेरे पे भी गलती होगी। अर सबतै बड़ी गलती तो मन्नै या करी कि मैं चल्या गया तमनै छोड़ के। पर वो थारली बात है बाबू, अपने तो अपने होवै हैं, धमका लो, पीट लो, मार लो, पर बाप जिसा प्यार कोई कोनी कर सकता। एक बात बता, जो दुनिया में नहीं आया था, थामनै उसका कितना दुख सै? अरे तू तो म्हारी औलाद सै, छोड़ के चले गए हमनै। या तेरी माँ की हालत देख, उस दिन की तिल तिल मरण लाग रही है। बाबू, मैं भी या दुनिया की मोह माया देख के, दुनिया पैसा कमावै, पैसा के चक्कर में अपने हीरे जिसे माँ बाप नै छोड़ के चल्या गया था। पर बाबू, इब मैं कित्ते कोन जाऊं, थारे धोरै रहूंगा, क्योंकि आदमी की कदर जद्दे होवै है जद वो उसके धोरै नहीं रहवै। उसतै पहले कोन बेरा पाटै कि कदर किस तरह होया करै। अरे बेटी, तू तो अपनी माँ पर बहुत गर्व करया करदी, उसने के करया? उसने तो वो करया जो शायद कोई माँ बाप ना करे। यूं बोली, मेरे घर में ना आइए, बहू बेटे का घर है, आड़ै तेरी सेवा पाणी कोनी होवै। उसने तो मरण खातर छोड़ दी थी। अर सारी गलती तो मेरे तै होई है, उसकी सजा भी भगवान ने मेरे ती दे दी। अर बाबू, मैं थारे पैर पकड़ूं। बस बेटी, झुकै ना। जो गलती मन्ने करी है, उसका शायद कोई पश्चाताप कोनी। मन्ने तो भगवान भी माफ ना करेगा। मन्ने देवी देवते बरगे मेरे सास ससुर, उनकी रत्ती भर भी कदर कोनी करी। आज एहसास हुआ है कि मैं के खोण लाग रही थी। थारे समझ में आगी ना, म्हारे खातर या बड़ी बात है। चल बेटी। अर थाम म्हारी बेटा बेटी हो, थारा हम के बुरा मानांगे? मैं करूँ मेरी लाडो की सेवा। न्यू कर, घी ल्या के दे। ले चल। सेवा करके मैं करूँ, अर कोई बात कोनी, 9 महीने बेटा फेर ले। न्यू कहा करै, खोल हो ना तो खूर तो और गल जाया करै बेटी, अर जी खोल ही नहीं हो तो खूर क्यां में गलेगा? ना माँ, मेरे सारी समझ में आ गई। ना तो मैं किते घर बाहर जाऊं, ना मन्ने नौकरी करनी। मैं ठीक होया पाछे बस थारी सेवा करना चाहूँ। बेटी, हर चीज की अधिकता सेध्या करै। जो हिसाब की चीज हो ना, वो ही ठीक हो है। बढ़िया घर चाल रहा अपना, विक्की कमाण लाग रहा। थाम माँ बेटी आराम करो, चलो। ना स्याणा, मैं मेरी बेटी सेवा करूंगी। के बात है? ब्याह छोरे का सै अक थारा सै, जो इतने तैयार होण लाग रहे? छोरे का बाबू हूँ मैं, तैयार नहीं होऊंगा तो कौन होगा? और मेरे छोरे का ब्याह है, लव मैरिज ही तो करी है, के फर्क पड़ा है? और खुद आली कोनी बतांदी, 4 घंटे में आई पार्लर में गए। हाँ, पार्लर में गई थी। कड़े का पार्लर? उसके गई थी सिलाई आली के। मखा ले सूट सीम राखे होंगे, वे ठा ल्याऊं। किसे सूट सीमे थी, वे भी ना सीम राखे। यो पुराणा ए पहर के खड़ी हुई सूं। अर सोची तो बेरा ना के के थी, मेरा तो सारे अरमानां पै पाणी फेर दिया। मैं तो नू सोचूं थी, जिसका खा राख्या सै ना, तो इब खुआऊंगी, फेर क्यां नै आवै सै लव मैरिज करके नै। के दिक्कत होगी? रंग चा सारे करांगे, बढ़िया प्रोग्राम करूंगा। आ लेण दे छोरा अर बहू नै। अर भलाई मान छोरे की, बता दी अपणे ती, सलाह ली थी पहलां अगले नै कि बाबू मैं लव मैरिज करूँ हूँ। जमाना बदल रहा है, बालकां गेली चालणा आपां तो। काल नै छोरा बिना बताए ब्याह कर लेंदा, फिर हांडदी नै मुंह लकोंदी। अर इस मुंह नै ठीक कर ले, खुश हो जा, छोरा ब्याह करके आण लाग रहा है। आरती की थाली थोड़ी तैयार कर ले। ठीक सै, कर लूंगी। देख। हाँ, तो कहण लाग रही हूँ ना, ठीक सै कर लूंगी तो, न्यू तो बोली हूँ, और के बोलूँ? अपणा छोरा बहुत बढ़िया है, जिसने सलाह ली अपणे तै। ठीक सै। बावली, ये तो घर घर की कहानी है। ठीक सै, मैं करूँ आरती की थाली तैयार। अर लत्ते भी ढंग सिर के पहर ले। तो मैं कहण लाग रही हूँ ना, सिमाए ते सिमे कोनी, पुराणा सूट पहर के खड़ी होगी ना। के बात, तेरे पै ये है के? हाँ, ये है तो। जा, कौन माथा मारे तेरे गेली? ठीक सै तो। मैं करता हूँ। माँ। आई बेटा। आ जाओ ना जी, बालक आगे। मोनिका, आ जाओ ना बेबे। माँ, आ जाएंगे वे, जो काम है वो कर लो ना तम। बेटा, लुगाइयां की तो शोभा आया करे, अर अच्छी लाग्या करे खड़ी। इब इसका मुंह कानी देखी जाएगी के? वा आरते की थाली मंगा ले। हाँ, तो मंगवाऊं सूं तो। के बात चाचा, आरते की थाली तो ठीक सै, लाल जोड़ा कोन चढ़ाया के? और ना या सिर के ऊपर पल्ला ले रही, और सुहाग भाग की ताई किम्मे चीज कोनी पहर रही या। ना बेटी, चढ़ाया तो था। के बात बेटा, पहर के कोनी आई? वो पहलड़े जमाना में होया करदे, अक जो सासरिया ने दे दिया, वो ही चीज पहर के आनी जरूरी है। और कितना भारी था, कौन पहरे है आजकल? कौन ये ढकोसले करे है? और इन कपड़े में खराबी के है? स्याड़ ये है ना, और वो भी गोल्ड के हैं ये। हमने प्लास्टिक का चूड़ा भेज्या था, सो मेरा पसंद कोन था। माँ, कोई बात कोनी, पहर तो रही है साड़ी, कितनी बढ़िया लागे देखिए। अरे माँ, आरता की थाली मंगा ले ना, जो काम जरूरी है वो तो करण कोन लाग रहे। ठीक सै बेटा। मनीषा, ए बेटी, थाली लेके आ ना, आरती थाली। बस, बस, बहुत हो गया। कर राख्या आरता, 1 घंटा हो गया दरवाजा पर खड़े कर राखे। हमने बेरा कोन था अक यो लेके आन लाग रहा है मने, तो पहला तैयारी कर सको थे ना। और ऊं भी मैं थक रही हूँ, ये रीति रिवाज, ये ढकोसले थम थारे धोरे राखो। बेटी, ये ब्याह तो थमने थारी मर्जी तै करया है, रीति रिवाज तो निभा लेण द्यो इब। कर दियो कि नाराज बहू, कही दिए थोबड़ा बंद राखिए, चुप रहा जा इस पर। पढ़े लिखे बालक सैं आजकल के। तो इसमें चुप वाली के बात थी जी? मन्ने तो हक की बात तो कही थी। माँ, तन्ने नू बेरा है, थक के आई है घर ने, कम तै कम उरे तो अपना मुंह ने बंद कर लेती। बताते और बात तक लाग गई, जो काम जरूरी था वो कोनी करण लाग रही। या कौन डटा भाई, चाहे राम उतर के आ जाओ। नू कोन दिखे, ले बालक ब्याह करके आए हैं, प्यार ते बात करूं, और ये रामायण में चाल पड़े है। दिमाग खराब कर दिया घर ना बड़ते ही। चाची। बस, जाओ कर लो थारा काम, यो म्हारा घर का मामला है। चाय पानी दे दे इब तो बहू ने। नू बेरा है, बालक शहर के आए हैं, उन्हें ज्ञान कोनी आड़े का। ठीक सै। दिमाग खराब करके धर दिया। के बात है? तन्ने बेरा पाटेगा कमरा का? अच्छा, सारे तो वीडियो कॉल करके दिखाया करदा कि सब तै लास्ट में अपना कमरा है। मैं न्यू करती करती, देखती देखती सीधी उरे पूंच गई। थम तो उड़े खड़े थे। अच्छा, न्यू बता, के कहवै थे वो? के कहवै थे यार, माँ का ही दिमाग थोड़ा और ढाल का है, बाकी तो सब ठीक सै। और सारी बात ठीक है, माना कि आपी ने लव मैरिज करी है, पर इसका मतलब ये थोड़ी ना है कि घर में कोई भी तैयारी कोनी। तन्ने किस एंगल तै लागे है कि आपी शादी करके आए हाँ? इस तै बढ़िया तो अपने शहर में चले जाते ना तो ठीक था, कम तै कम किमे सजावट तो कर लेते। देखिए किस एंगल तै लागे है, हाँ, कि नया नया जोड़ा का कमरा है। यार, कोई बात कोनी, इब कर देंगे, क्यों टेंशन ले रही है यार? आया ना 10 मिनट भी कोनी हुई मनीता। आया ना 10 मिनट की बात कोनी होती यार, थोड़ी बहुत तो साफ, देखिए, साफ सफाई भी कोनी कर राखी, और तो छोड़, देखिए खा खा के नहीं। सुन, यो मेरा कमरा है, जो कुछ भी है ना उरे, सब किमे मन्ने कर राख्या है, कोई और कोनी बड़े इस कमरा में, ठीक सै? तो? और रही सजाण की बात, इस बेड ने ऐसा सजा दूंगा, इब थोड़ी देर में देखिए तो खुद नू कहोगी, हाँ, मान गया आपने। बस रहन दे, ठीक है, मैं तो इसे में गुजारा कर लूंगी, पर कॉफी तो प्या दे यार। कॉफी की के बात करे है यार? अरे तू नू कह था, मेरी एक सिस्टर भी है, वा तो कोन दिखी। चिरमटी ही बड़ रही होगी, नहा के तैयार कोनी होगी, मन्ने बेरा है, इब बाथरूम में लिकड़ेगी, देखी थोड़ी देर में फेर आओगी, ई बेबी, बेबी, बेबी करती देखी। हाँ तो वा तो आजकल की छोरी है, उसने तो इतना ज्ञान होना चाहिए कि किस तरह थोड़ा बहुत तो डेकोरेशन कर सके है घर ने। बेरा के मनीता, एक तो एकदम इन तै बताई मन्ने, ठीक सै, सबसे बड़ी तो बात या है कि मन्ने इन तै बताई यार, ये खुश हैं, या बहुत बड़ी बात है, या तो सोच ले। तो चारा भी के था, ना खुश होते तो आप ही तो, ब्याह तो आप ही ने करना था। वो तो करना ही था यार, लेकिन मेरा बाबू रहा, वो बाबू है ना, एक नंबर का है। देख्या कोनी तन्ने किस तरह धमकाण लाग रहा था माँ नै आते। ओ बाबू तै याद आया, मैं तो पैर छूना भूल गई उनके। कसूता काम भाई तेरा तो। फिर तन्ने भी याद तो कोनी अच्छा, ये चीज मैं याद दुआऊंगा के यार? ओ चल, ये तो है ना, हो गया सो हो गया, तड़कै छू लूंगी, तू कॉफी ला दे। एक बार छुआ। ना, ना, तड़कै। आज हम भी थक रहे हैं, देख कितनी दूर तै आए हैं, तो बस कॉफी लिया। ले जाएंगे। जा ना फिर। तो ले दूंगा तो। तो जा भी। तो 2 मिनट बैठ तो जाण दे यार। नींद आण लग गई। भाभी, लो। बहुत टाइम लगा दिया। वो माँ बीच में नू बोली, पानी तत्ता करके दे दे, तो वो करण लागी थी। अच्छा, बैठ तो जा। हाँ। तेरा नाम मनीषा है ना? हाँ भाभी। सारी हाण कहा करता यो, चिरमठी सी है वा, यूं है, सच्ची में चिरमठी सी है। पर यूं बता, हम आए जब मेरे स्वागत की तैयारी क्यों कोनी करी? भाभी, जिस टाइम तम आए ना, मैं नहाण लाग रही थी और वो ज़्यादा एक्साइटमेंट हो जाया करे ना, तो उस मारे किमे याद ए ना रहा। चल, वो तो ठीक है, कई बार हो जाया करे। जब यो तेरा भाई मेरे धोरै आया करता ना मिलण खातर, तो खुशी खुशी मैं भी भूल जाया करती कि मन्नै के करना है, के नहीं। बाकी कोई बात कोनी। अच्छा, न्यू बता, इब जा कित रहा है वो? बाहर गए हैं, किमे काम गए होंगे। देख ले, आते ही फिर बाहर लिकड़ गया। अच्छा, मैं न्यू कहूँ, कोई भी चीज की जरूरत हो ना, तो मन्नै बता दिए। और ऊँ भी मैं चार पांच सूट लेके आई हूँ तेरी खातर। अच्छा? ठीक है, फिर कद दोगे मन्नै आप? बस मैं थोड़ा रेस्ट कर लूँ, फिर तड़कै दे दूंगी मैं। चलो कोई ना, मैं कल तक का और वेट कर लूंगी। फिर पांच सूट मिलेंगे। हाँ, वो तेरे ही हैं, टेंशन ना ले। ल्याई मैं तेरी खातर हूँ। वो शायद, हाँ, गाड़ी में पड़ा है सारा सामान। तू कह दिए तेरे भाई नै, हैं? हाँ। उतार देगा सारा। मेरी पूरी की पूरी अटैची है, इसनै ले जा। और कॉफी पी लूँ मैं, फिर थोड़ा आराम करूँगी। 2-3 घंटे ना छेड़ियो बस। ना, ठीक है भाभी, मैं किसे नै परेशान ना करण दूँ आपनै, आप आराम तै आराम करो। अच्छा, न्यू बता। हाँ, शायद आप बहुत ज़्यादा थक गए हो। हाँ, खाण में के कुछ बना रखा है? वो अभी शायद कढ़ी बनेगी। ओह, शिट। क्यों, आपनै अच्छी ना लगती भाभी? ना, मैं तो ये सोच रही थी कि नई नई घर नै आई हूँ तो कम से कम कुछ मीठा में खीर, चूरमा या फिर मटर पनीर की तो सब्जी होनी चाहिए। मैं माँ नै कह दूँ, फिर माँ बना देगी। हाँ, जा कह दे। ठीक है, मैं माँ नै कहूँ, इबे चढ़वा दूँ। ठीक है। इतनी भैड़ी कॉफी, सच में इन्हें तो कुछ नहीं आता। मटर पनीर भी बेरा नी के बनाऊंगी, देख अजीब है, बोल न्यू कह कढ़ी। के करो बाबू? होक्का पीण लाग, दिखदा कोनी? वा बात तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, या जो भाभी आई है ना, इसनै तो जमा ए शर्म कोनी। मेरे तै न्यू बोली, तेरा भाई कड़ै है? मन्नै कही बाहर नै जा रहा है। न्यू बोली, आंदे मेरे कमरे में भेज दिए। अर बाबू, न्यू कहंदे जमा ए शर्म कोनी आई, कि मैं तो भाई की छोटी भाण हूँ। तन्नै शर्म आई? तेरे बाप तै या बात बतावै तू? तो बाबू, वा जो बोली, मैं तो वा ए बताऊँ हूँ। दो जामे, दोनों निकम्मे। न्यू नी बेरा किस टेम के कहणा है। तो बाबू, और तो न्यू बोली, के बनाऊँ? मैं कढ़ी बनावां? न्यू बोली, मैं तो पनीर खाऊंगी, और मीठे में खावेगी खीर और हलवा, तो वो बनवा दियो। मैं बनाऊंगा? तो मैं तो बताऊँ, माँ नै कह दो, माँ बना देगी। के बात, तैयारी कोनी करी तन्नै किमे भी? किमे तैयारी कोनी करी। अर मन्नै तो एक बात और लागै सै, या बहू पार ना गेरै, इब्बे तो इसकी फरमाइश शुरू होगी। तू या बात करेगी, बाहर के तो कहवैंगे। शर्म कोनी आंदी के? तेरे बेटे की बहू सै वा। बेटे की बहू सै तो न्यू बोल्या करैं के? छोरी थी अर उसकी नणद लागै थी। ये बहुत तरीका था उसका बोलण का। और माँ, न्यू बोली भाभी तो, मैं तेरे खातर ना पांच सूट लाई हूँ, पर वो आज कोन दूँ, काल दूंगी, मैं तो थक रही हूँ। और न्यू बोली, 3 घंटे मन्नै कोई बोलियो ना, मैं तो रेस्ट करूंगी। ले, इबे पहली बताई ये बात, पाछै तो बेरा ना सब क्यां नै नाकां में काढैगी, दिखै सै। इतनी दूर तो थकी हारी आई सै। तो बाबू, एक बात बता, न्यू थोड़ी ना के पां चाल कै आई, गाड़ी में आई सै। नौकरी करै सै बहू, अपणे तौर तरीका कोनी बेरा, आराम तै बोल लिया कर, प्यार तै समझाओगी ना, वा भी मान जाएगी। ठीक सै। अरे एक काम कर, मोनिका नै रवीना नै बुला ले, तैयारी कर ल्यो। ठीक सै, सामान ल्या दे और कर ल्यूंगी तैयारी। फिर सवेरे क्यां तै कोनी बताई मन्नै? फिर आप तै ना दिखे। अर फिर बताणा के हो था? डिमांड तो इब आई सै ना, मन्नै न्यू खाणा सै, मीठा में खीर होणी चाहिए, हलवा होणा चाहिए, पनीर की सब्जी होणी चाहिए। ये माँ हमारे हिसाब तै बणा देंदे, फिर वा खांदी कोनी, तो के फायदा हुंदा बता? अरे बाबू, एक आधा कॉफी का पैकेट भी ले आइयो, कॉफी पीवै, चा ना पींदी या। ओहो। ले दूंगा। रुपये कमाओ दोनों जणे। या आदत हो रही इन्नै। अच्छा, बेरा ही कोनी था। खड़ी हो ले, मेरे धोरै बैठी रहेगी के? म्हारी तो किसे नै पूछ कोनी करी इतनी, बहू तो हम भी आई थी, फिर इसकी तरियां कोनी आई थी। हम ही ढोल बजा के आए थे, बरात चढ़ी थी, खंडवे आले ब्याहण गए थे। छोड़ै कोन्या या बात। माँ, कोई ना, चलो आपां रोटी की तैयारी करां। बस फर्क इतना ही रह गया। आधी किलो ले आऊं के पनीर? ले आइयो। जा, हाथ बटवा दे। क्यां का ज्ञान कोनी, पढ़ ली इतनी। माँ बाबू आगे के बात बोलनी है, के नहीं बोलनी है। ले आऊं सामान। बेरा ना के हो गया गुट्ठा का? क्या हो गया? क्यां तै सिर सिर कर रही है? ठोकर लागी इस देली की। फिर देख के चाल्या कर। ये देख के तो चालूं ही थी, साड़ी में पैर उलझ गया। मन्नै के नू बेरा था इतनी जोर की लाग जाएगी। बेबे, साड़ी में तो पैर उलझ गया, तेरी बात मानूं। फिर तेरै चाह इसे चढ़ रहे थे जोर के, चाह राख दी होंगी तेरे मायके में। आई, चा भी ना चढ़ै, या तो घर की घर में आई है बहू, और पड़ोस में आवै, जदे तन्नै बेरा कितना चा चढ़ ज्या है। ए, चा तो ठीक था, चढ़ रहा था, फिर तन्नै देख्या कोनी किसी नकचढ़ी है? या बात तो सही कह है, है तो नकचढ़ी, पर मन्नै कोनी लागै के ढूंढ बसा देगी। बेबे, वो उसकी मर्जी, बसाओ या ना बसाओ। और छोड़, देख ना तो माथा में बिंदी ढंग तै, और ओड़क तो मांग भर रही थी कति नाम अनुसार। लागै है तन्नै शादी करके आ रही है, मतलब किते ठा के ल्याया है। हम्बै लेके आया है ठा कै नै, तन्नै देखी कोनी कितनी बढ़िया तो साड़ी पहर रही है और हाथां में सोना के कड़े, किम बात सै, लव मैरिज जद्दे ही तो करी है इसनै। ए चाची, क्यां की कमी है, मन मानै भी की करा ल्याओ। के? टूम सारी और बढ़िया साड़ी दुआ ल्या, और वाए बात लाई आग लग गई इनकै तो। या बात तो तू सही कहण लाग रही है। काकी अपणा आगे कह्या कोनी करती कि मैं तो नू टूम घालूंगी, इतने तिल कर दूंगी बहू की, सोना में पीली कर दूंगी, नू गीत गवाऊंगी, 10 दिन पहले बांध बैठाऊंगी छोरां नै। सारे चा धरा के धरे राख दिए। और मन्नै तो नू लागै है कि इस घर के है ना, जल्दी पाड़े तिवाड़े करवाओगी, जिस हिसाब तै कैंची ढाल जबान चलाण लाग रही थी। पाड़े तिवाड़े, देखिए इन्नै ठा ठा पटकैगी या। हे, मैं तो नू सोचूं, इनके रोज खून बाजे करेंगे ना, छात पर रोज देखा करेंगे दोनों खड़ी होकर। सही कहा है, सही मनोरंजन होगा, टीवी चलाण की जरूरत कोनी पड़ेगी। और अच्छा जी लाग्या रहेगा। जी तो लाग्या रहेगा। और बेबे घमंड तो दिखावेगी, नौकरी वाली जो होगी, विक्की बढ़िया रुपये कमावे और ये भी, कह ना बुड्ढा बुड्ढी नै बूझेंगे, इनके तो जात भी कोनी पूछेंगे। अरे बेबे, नौकरी आली वाए बात है, घमंड तो करया करे, और रही खुई या शहर की बतावे है, शहर आली तो नाक माखी कोनी बैठण देवे। सही कह बेबे, या तो इस ढाल रह है, जड़ै वे अंग्रेजी मैम कोनी रहा करे, नू। ए और तो छोड़, नू सोच, या साड़ी ए पहरे, ना फिराक पहर के आ जा, जब के कर ले रे। हे बावली, इब तो आपां दो जणी गए थे देखण खातर, फिर तो सारा मोहल्ला इकट्ठा हो जावे। छोड़ न तू, कड़े जिक्रे छेड़े सै, आपां नै के लेणा देणा है, कोई मरो, कोई कटो, चा बणा ले जाके नै। चा तो बणा ल्याऊंगी, और किसे की चुगली ना करया कर, ठीक सै? लागी चुगली करण, तड़के पहला तन्नै यो काम था। आके खुद ए जिक्रे छेड़ा है, मेरे ऊपर ही बात गिर गई। तू क्यां तै लाग रही है? तो के करूं मैं, ना लागूं तो? झाड़ू पोछा हो गया था, मखा ले रोटी सब्जी और बणा द्यूं। अरे तेरे तो बुखार चढ़ रहा है ना। तो मेरा बुखार किसे नै दिखै सै? किसे नै कोनी दिखदा। आज तो एतवार है, बहू कोनी उठी? सुत्ते सैं इब ताईं। सोणा ही पूरा कोनी हुआ अगले का। विक्की रे। कितने रुक्के मार ले, कोनी सोणा है। नींद में बावळा हो रहा सै। मैं बात करूँ हूँ। के बात करोगे? तू इसने छोड़ दे और जाके आराम कर ले। कर रखा सै। ओ विक्की। सुनोगे? हाँ। ओ बाहर रुक्के मारण लाग रहे हैं, देख के आइए, क्या हो गया? यार, एतवार वाला दिन भी कोनी पड़न दे। सवेरे पहला दुखी करते हैं। तेरी को 10 बज गए। विक्की रे, सुणदा कोनी के? 10 बज रहे हैं। आओ बू। अरे जमा भी शर्म कोनी आती थमने? तेरी माँ बीमार पड़ी और वा रोटी बनाण लाग रही है और बहू सुती पड़ी इब ताईं। तो बाबू, के हो गया फिर? थक रहे थे, आराम करे है। अरे फिर एक ही तो छुट्टी मिले है बाबू, जै इब आराम नहीं करांगे तो कद करांगे फिर? तन्ने तेरी मर्जी ते ब्याह करया, मैं किमे नहीं बोल्या, इब कोन चालै भाई। अरे तेरी माँ बीमार, सारा काम कर दिया उसने, एतवार का दिन तो कर लेगी बहू। तो बाबू नू तो देख लो, एक हफ्ता नौकरी करे है, उठे परेशान कोनी होगे, एक संडे तो मिला है इसने, तो माँ कर लेगी दो रोटियां, जोर पड़े माँ के। भाई नौकरी एकली बहू कोन करदी, दुनिया करे है, वो घर के भी काम करे है। बाबू, दुनिया की नौकरी अलग होती होगी, इसकी नौकरी अलग है। उठे दुनिया की ढाल कोनी, गए अर आगे, इन्हें सारा दिन आंगली मारनी पड़े कंप्यूटर में, इसका जी जाणे जिस तरह आँखां में दर्द हो है। उठ के अपना तो कर सके थोड़ा बहुत। बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, घर में अपने 17-18 सदस्य हैं, माँ सै अर बेबे सै और कोई 50 आदमी सै उरे। तो तेरी माँ बीमार हो रही है, वो तो देख लो। बाबू, वा दिखण लाग रही है माँ, सब किमे तो करण लाग रही है। वा तो मन्ने भी दिखे है, फिर के जरूरत है इन्हें काम करण की? तू कमाण लाग रहा है ना, अपने घर में कमी क्यां की है? क्यां तै कहण लाग रहे सो? कर लूंगी मैं आपे, हिसाब बणाएगा मेरे पे। क्यों कर लेगी? सारी उम्र की लिखवा कोन राखी। बाबू, मैं कमाऊं हूँ, वा कमावे है, दोनों कमावांगे जद आगे घर चालेगा। अकेला कमाई तै पूरे कोनी पाटते, इस चीज का तमने बेरा है। बात सुन ले, कोई भी एतवार हो, सारा काम बहू करेगी। समझा देता हूँ। बाबू, मैं लास्ट बार कहूँ हूँ, बार बार मैं भी कोन कहूँ, तमने बेरा है। उस पर काम होगा तो कर लेगी, नहीं होगा तो मैं जबरदस्ती कोन करूँ उसका गैल। करना पड़ेगा, करना तो। स्याणा, उस पर काम कोनी बना। इसके कागज के हाथ सैं, काम तो मेरे पे बनाएगा, माँ, के छोरी पे बनाएगा? ये के बात करण लाग रही है माँ, कागज के हाथ सैं? तम कर लो नौकरी जाके, वा घर ने रह ले, घर ने वा संभाल लेगी। लोगां के बहू आ रही है बेटा, वे भी काम करके जा सैं, अर नौकरी में भी लाग रही सैं, काम ना छोड़ के जा अपना वे, ठीक सै? इसने कोन दिखदा, और आखिरी बार कहूँ हूँ, बार बार नहीं कहूँगा, के तो समझ जा, नहीं लठ्ठा गेल ही समझाऊंगा। ठीक सै बाबू, मन्ने बता दी तो लास्ट बार। ले, कर ल्यो बात। पड़गी कालजे में ठंडक। जिबे कह्या करूँ मैं, ना टोक्या करो बालकां ने, चालण दे ना अपना हिसाब तै। माँ, एक बात बता, काम तो करना ही पड़ेगा घर का। तेरी माँ रही बेटी काम करण में, के बात होगी? मैं कर लूंगी काम तो। पूरी उम्र तू ही काम करेगी के? और? भाभी क्यां तै आई है? भाभी, भाभी नौकरी करण खातर आई सै ना, नौकरी करेगी तेरी भाभी, तेरी भाभी। आदत या खराब करण लग रही है। तो बाबू, किमे चीज है ना, बिना कहे समझ लेनी चाहिए। इतनी समझ तो भाभी ने भी होनी चाहिए कि मेरी माँ की उम्र देख, तड़की 5 बजे उठा है और रात में सब तै आखिर में सोवा, सारा काम करके न, उनका जी कोनी बड़ा। इसने कही थी, आराम कर लिए। अच्छा, काम पड़्या रहो, आराम कर ल्यूं मैं, हैं? जै कोई घर में आ जा तो के देखेगा? जिसने चाहिएगा ना, अपना आप कर लेंगे। स्याणा। तो बाबू, एक बात बताओ, भाई और भाभी तो रहे बाहर ने, सारा दिन ड्यूटी करे, घर ने रहो तो माँ और मैं। ठीक सै, तो मरी जा। बस, थम भी मन्ने सुणा जाणो, बहू बेट्यां पे तो जोर चालै कोनी। माँ, तू मन्ने कह लिया कर किमे, ठीक सै, और जो काम हो ना, मैं आप कर दूंगी, टेंशन मत लिया कर तू काम की। बेटी, काम की तो कोई बात ही कोनी, काम तै के मैं माड़ी हूँ, काम तो कर लूंगी। बात तो तेरी भाभी की, भाई की थी। ठीक सै, मैं करूँ काम, सब्जी छोंकूं, आ जा। के रामायण कर दी सवेरे सवेरे ही बिन्नै। के रामायण होती यार, वे गाने यार, नू कोन दिखे यार। संडे ने टाइम मिले थोड़ा बहुत आराम करण का, उसमें फिर इनकी क्या क्या हो ही रहा है। नू कह काम कोन लागदी, काम कर ले खड़ी होके, वा कह दे उसने। यार ये पागल पुगल हैगी। एतवार वाले दिन एक रेस्ट मिले है, उस दिन हम आराम करांगे कि काम करांगे? और फिर नू तो सै कोनी, अक 5-10 इन्ने डांगर बांध रखे हैं, खेती बाड़ी का है, घर घर का है, यो तो हो इसका है। कह तो दी यार मन्ने तो, के बताऊं इब मैं, समझदार ती समझाया जाया करे बता। अब तो धमकी और दे है, लास्ट बार बताऊं हूँ, नहीं आगे फिर लठ्ठा तै समझाऊंगा, समझा ले। देख, ये रोज रोज की कळ्या मेरे बस की बात कोनी। तन्ने भी बेरा है, अपना दोनों का इतना खर्चा कोनी, दोनों जने कमावां हां, बाहर रहवांगे, एक नौकरानी रख लेंगे, काम धाम वा करी जाओगी और आप ही अपना कमाई जावांगे। एतवार वाला दिन तो कम तै कम चिक चिक बाजी कोनी होवेगी, आराम तै सोवां तो गे। बात तो सही सै, होना पड़ेगा अलग, नू काम कोन चाले। कोई ना, करांगे जल्दी है, भड़क ना ले तू। जल्दी? 2-4 दिन में कर ले, मैं तो नू कहूँ शिफ्ट हो जावांगे फिर। ठीक है तो। हाँ। इस मुंह ने सही कर ले। मुंह हो लिया यार। कौन दुश्मन बैठ गया मेरे धोरै आके? ये इतनी बढ़िया नींद आ रही थी। ओहो, सो जा, ले, घुस जा भीतर। रुक जा। और यार, थोड़ी देर और सोऊं। खुद की नींद आ दिख गई, मेरी नींद खराब हुई, वा कोन दिखी। सो जा तू भी। कौन सोता, मेरी नींद आ गई। इब कोनी आवै नींद। ठीक सै, ना हो तो मैं सोऊं। अरे बहन, शोर शराबा ना होण दिए थोड़ा सा भी। ठीक है। आप भी भाभी बहुत ज्यादा मजाक करो हो। आपने देख के लागे कोनी था कि आप मजाक भी कर लो हो। न्यू सीरियस सी मैडम, स्कूल में कोनी हिटलर मैडम होया करे, उनकी ढाल। इसी तो किम्मे बात कोनी, मेरे के किम्मे सींग जाम रहे हैं अक मैं खूंखार लागूंगी? थारे तो जिसी हूँ, अर ऊँ भी जो जिस तरीका तै बोलै है, उसा ही जवाब दे द्यूँ हूँ। चलो, सही है। आ जाया करो आप, ऊपर तो चक्कर मारो ही कोनी। बेरा है, सवेरे लिकड़ के जाणा, शाम नै घर नै आणा, फेर थक जावां इतने, रोटी पाणी खा के फेर सो जावां। सवेरे उठते फेर ड्यूटी आळा हो जा। ऐतवार आळा दिन रेस्ट मिलै है, ओ दिन इनकी कांई कांई कोनी खत्म होती। आज फेर सोण लाग रहे थे, मचा दी कलह। सुणै थी हमने चाचा की आवाज, फेर हमने सोची मैं कहने बीच में बोलांगे, फेर म्हाने धमका देंगे। सही बात है, वाए बात है, किसे घर में जावां तो न्यू अच्छा भी कोनी लागे। घर तो एक का ही हो गया अपना, एक तो है। किराएदार हो गए तो क्या हो गया, है कि नहीं? नीचे जावां, मन्नै चाचा डांट मारदे जांदे, फेर के करां? तो याए बात तो कहवां हां। फिर आप इतनी टेंशन ना लिया करो अपना, है ना, जी लगा के काम करो। रुपये तो घणे कमाते होगे आप, कितने के तनख्वाह सै? बताऊं कोनी, क्योंकि के बेरा मर जाए पाछे, थाम तो कट्ठे रहो हो, बता दो। ना ना, इसी तो किमे बात कोनी। चलो। बाकी ठीक। इब हमने प्लानिंग करी है, दो चार दिन के बाद हम तो शहर में ही जाके रवांगे। कोनी उरे का ना तो माहौल समझ में आ रहा, अर फेर बेरा है कि काम आली राख लेंगे, हम दो जने हां, इतना खर्चा भी ना होगा, कुछ पैसे बचे भी गे। इब सारा उरा घर के कामां में, या छोरी है इनकी पढ़ै है, इन्हें भी पढ़ाण लाग रही हां। फिर भी न्यू कोनी भई नौकरी करे है दोनों धणी बीर, तो कम से कम रोटी टुक्का तो टाइम पे मिलना चाहिए। या बात तो थम सही कहो भाभी, पर इतना तो है ना, चाचा चाची ने भी सोचना चाहिए, इतनी गैल नहीं दाब्या करें। इनका कोनी समझ में आवे, इन्हें तो न्यू लागे है फ्री फंड में घर नै आगी, ना खर्चा लाग्या ना कुछ और। हर रुपये कमाण की मशीन है, अपने काढ़ काढ़ के रुपये तो बरती जाओ, लेकिन काम करण की बारी आवे जब इनका रोणा पड़ै है। रवीना, इतने कमावां है, एक कम तै कम नौकरानी लगा ले, काम में सारा लाग जा। और पर ये तो न्यू कहे है कि गामां में काम आली ना मिल्या करे। खूब मिले सै। खूब मिले हैं। इब थम न्यू बताओ, मुंह दिखाई कितनी की आई थी आपके? मेरे मुंह दिखाई, मेरे तो किमे घाल्या ही कोनी। हाँ, जो हमने मिलके टूम बनवाई थी थारा भाई ने और मन्नै, सिर्फ वो ही है मेरे धोरै। चाची तो न्यू कहती, मन्नै चैन घाली है 1 तोला की। चैन घाली है, काना की गुट्ठी, और लुगाई तो आया करती थी हम दिन में। हाँ, चाची ताई दे के गई होंगी थारे रुपये। और भाभी, इस गांव की लुगाई तो है ना, कई इसी हैं, 500 तै नीचे तो एक का ना देवें। पर इनने तो मेरे आगे कोई जिक्र कोनी करया, ना इन्ने न्यू कही अक भाई कोई मुंह दिखाई घालण खातर आई थी, लुगाई मिलण खातर आई थी। बस एक शाम नै आ जावां, अपना कमरा में बड़ जावां, कदे बात करण का भी हमने तो मौका ना मिल्या है। पर थमने बेरा था ये बात, मेरे ती बता तो देते। कहवां तो न्यू है, जणू डेली म्हारे धोरै बैठे। आज ही बहना किन्ना सूरज निकला था, जो दर्शन हो गए। चलो, इब मैं दो चार दिन उरे ही हूँ, शाम नै ड्यूटी तै आया पाछे थारे धोरै जरूर आया करूंगी। और खा पी के थोड़ी देर वॉक कर लिया करो, घणी लंबी छात पड़ी सै। छात तो लंबी पड़ी है, पर सारा दिन खड़े खड़े पैर वैसे ही थक जावें हैं। हांडा फिरी इतनी हो जा है, कदे उस फील्ड में जाना, कदे जाया करियो, हांडा हम लिया करांगे, बहुत बतला तो लेंगे। या बात ठीक है। काम कर, बातें लगाए रखे, चाय पियाऊंगी। चाय पियो? ना, चाय रहने दो, कॉफी पिया कर। मन्ने सुनी थी, मनीषा बतावै थी, कॉफी बना दे। हाँ। तो ले, कॉफी पी। ना, कॉफी तो मैं पी लूंगी, चाय तो ना पिया करती। मैडम, तेरी भी लाऊं? ना। मैं तेरी लाऊंगी ना बना कर। बना लियो मैं आपे। हाँ, ठीक है फिर। देख ले भाभी, डेली न्यू राखे जा है। अच्छी बात है, बताइयो थारा भाण भाणा का प्यार है। अच्छा, तेरी ताई और कुछ मेरे बारे में कुछ कहा करेगी? ना, इब तो इतना मुंह फुला के बैठी रह सै, हम तो जाण जी ना करे। पहले तो दम हंसू हंसू रहा करती, बेरा ना थारे ब्याह पाछे इसा के हो गया। मनीता बेटी, कित जा रही थी? कित्ते ना, उरे थी। उरे तो होंदी तो मन्ने दिखी कोनी, जिबे तो पूछूं सूं। फिर क्यों पूछे है तू? तन्ने है चिंता है मैं के करूँ हूँ के ना? सारा दिन भर काम करके आऊँ मैं, शाम नै हारी थकी आऊँ, और जै एक एतवार आला दिन रेस्ट कर ल्यूँ हूँ तो तेरे पतंगे लागे हैं। ना बेटी, इसी तो कोई बात कोनी। और मेरी तबीयत खराब थी ना, जिब तेरे बाबू ने किमे कह दी होगी, और उसकी बात का बुरा ना मानिए। चल, उसकी बात का बुरा कोनी मानदी मैं, पर तू तेरी बात बता। मेरी के बताऊं? देख ले, कदे कोई इसी बात लको रही हो। श्यामी आवैगा तो फिर नू कहेगा, ना बेटी, या बात तो इसी थी ए कोनी। इसी तो कोई बात कोनी। अर तेरे तै क्यों छुपाऊंगी बेटी मैं इब? छुपाई के तो कोनी। न्यू बता, मेरे मुंह दिखाई मेरे पीहर कितने आई हैं। अर मन्नै तो उरे तक सुणन में आई है, तन्नै मेरा चैन, गुट्ठी, गल के हार, तन्नै तो सब कुछ घाल्या है। कित है फिर वो? बेटी, जिकरा होया था, सुणी ढाल ब्याह के ल्यावै नै, जिब की बात थी वा, इब की कोनी थी। रही मुंह दिखाई की बात, मैं न्यू सोचूं थी कोई अच्छी रस्म होए तो जिब देऊं फेर, किमे पोता पोती हो जाए फेर, तो मुंह दिखाई तो कदे दे द्यो सै। तन्नै इब्बे पोता पोती चाहिए, ऑनलाइन कोनी मिलते, अक डाउनलोड कर लेंगे, समझे? और प्लानिंग के कारण चालना पड़े है। और एक दूसरी बात और बता मन्नै, न्यू बता दे, तन्नै के कही है, सुथरी ढाल ब्याह होंदा तो मैं यूं कर देती। सुथरी ढाल का के मतलब है? हम किसे माणस नै मार के नै फिर ब्याह करवा के ल्याए हां के? के कहणा चाहवै है तू? माणस मारण की बात कोनी बेटी। देख, एक तो बरात चढ़दी, परिवार राजी होंदा, हो स्याणा आदमी। तेरे परिवार तै मन्नै कोई लेणा देणा कोनी, समझ गई? और जब दूसरे आगे फालतू बकवास करी है तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और ये इतने बड़े बड़े ढोंग हाँकण लाग रही है तू, अक मन्नै नू कर दिया और मन्नै धरती मूधी मार दी, के बात है? किसका आगे के कह दी मन्नै? मन्नै तो किसे किसका आगे कोनी कही है। रपिये घसट घसट ले ल्यो, कमा के ल्यावां, सवेरे लिकड़ां, शाम नै आके बड़ां हां। तो बेटी, हम किस खातर कर रहे हां? के कर रहे हो थामी? बता तो द्यो। जब तै मैं आई हूँ, वो छोरी की पढ़ाई के ऊपर रपिये, इब बेटी तेरी माँ बीमार होगी, मैं बीमार हो गया, थारा ही चालै है, एक रुपया भी कोनी बचा पांदे हमी। फिर हारी बीमारी के कह के आवै है? ये तो बीमार बीमार भी काम करण लाग रही है, तन्नै तो वो भी कोनी दिखदा। तो काम के करे है घर में, काम के है? आप बताओ के काम है? बस यो एक घर का झाड़ू पोछा। अर मैं तो कहूँ थी ना, मन्नै तो आंदे ही कह दिया था, नौकरानी लगा ल्यो। हाँ बेटी, झाड़ू पोछा ही सै। अर यो म्हारी बहू तै बणता कोनी। सोच्या तो नू था, पढ़ी लिखी बहू आगी, घर नै संभाल लेगी। फिर तेरे में तो संस्कार नाम की चीज ए कोनी। बड़े बूढ़े तै किस तरह बात करया करें। रहण दे जी। क्यां तै रहण दे? किमे कान कायदा सिखाया कि नहीं तेरे घरक्यां नै? मेरे घरक्यां तै जाण की जरूरत कोनी, उन्नै तो बहुत कुछ सिखा रख्या है। जब बे चुपचाली थारी सुणन लाग रही हूँ, जै ना सिखा रख्या होंदा नै, तो मैं दिखा देती अक किसे बहू तै क्यूकर उल्टा सुल्टा बोल्या करे। अर तू रे, के कह है? अक म्हारी बहू तै वो होता कोनी, नौकरानी कोनी, समझी? नौकरानी रख्या करूँ हूँ मैं, ज्यूकर तू राख राखी है। इस घर में रहणा हो तो आराम तै, अर ना हम चले जावांगे आड़े तै, हमनै जरूरत भी ना सै आड़े। बेटी, के चली जाओगी? जाण दे नै। मनीता। इन्नै तो मैं बताऊंगी, माँ धोरै फोन कर लूं। हेलो। हाँ बेटी। माँ नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक हो माँ? मैं तो ठीक सूं, तू क्यूकर उदास उदास बोलै है? उदास के माँ, इन्नै जीणा हराम कर राख्या है। तन्नै तो बेरा है, रोज ड्यूटी पर जाऊं, एतवार आले दिन रेस्ट करूं, तो उस दिन नू कहै घर का काम कोनी करदी, नू कोनी करदी। फिर? फेर के माँ, मैं तो आज सुणा दी, अर ऊपर तै मेरी सासू बेरा के इल्जाम लगावै है। के कहै? नू कहै, म्हारली तै तो काम ए कोनी बणता, नौकरी तो दुनिया करै है। न्यू कह दे, उन्नै न्यू कह दे, न्यू मैं तो एक का काम करूंगी, के नौकरी करवा ल्यो अर के घर का काम करवा ल्यो, ठीक सै? मेरे पै दो दो काम ना हो अर नौकरी ना छोड़िए मन्नै तू। तो माँ घर का मैं क्यों करूंगी? मेरा सुसरा तो कहवै है कि नौकरी छोड़ देगा। हाँ, ना नौकरी ना छोड़िए। अर बेटी, तन्नै कर ली लव मैरिज। अर इब है ना, न्यू कर, इस बटेऊ नै बड़ा चपला कै नै अर अपणे न्यारी रहण लाग जा, ना बसण दें ये तन्नै। माँ। ठीक है। अर नू कहै चैन करवाई थी, टूम करवाई थी, अर मन्नै तेरे तै बिना बूझी वो सोना के कड़े नहीं दिए थे तन्नै। हाँ। वो भी उस टाइम में ननद ही दे दिए थे मन्नै। फिर? फिर के? बावली है तू, बावला बोझड़ा है तू, तू मानै तो कोनी मेरी बात, ठीक है? मन्नै न्यू कही थी, मखा बेटी, इसा कुणबा नहीं लागता है मन्नै, इसा कुणबा नहीं लागता है, ये तन्नै बेच के खा जाएंगे, तू है ना हिसाब तै रह ले। पर तेरे दिमाग में बड़ती कोन्या माँ की बात है, क्यों तू तो न्यू सोचै है मेरी माँ तो भड़कावै है मन्नै। मैं न्यू कहूँ बेटी, क्या है दीन के भी कोन्या है, जब तू कमाणा बंद कर देगी ना, इनके आंख्यां में ढीड़ आ जाएगी। तो माँ फिर तू एक काम कर, मैं थारे जमाई नै कह कहा के नै बुला चुपला के नै मैं ले आऊंगी। दिल्ली में कोई मकान दुआ दे। दिल्ली में मकान मैं अपणा आप देख दूंगी, तू इसनै ऊं लेके आ जाए, इसनै भी मैं समझा दूंगी। ठीक है माँ। ठीक सै, अर माड़ा मन ना करे, इनका आगे न्यू रोणा धोणा मुंह राखेगी ना, ये तेरा नाजायज फायदा ठावेंगे। बता दी है तेरे ताईं। ना माँ, मैं रोई कोनी, मैं बेरा है, मैं तो बहुत घणी सुणा के आई हूँ उसने, बुड्ढा ने भी सुणा के आई हूँ। सुणावेगी ना तो ऊपर ना असर होगा तेरा, ठीक है? अर ना तो है ना, ये तन्ने तळ देंगे। ना, ठीक। मेरी तो बेटी हो ना तो ताप ना मानी, ये ले बस। ना, ठीक है माँ। और बाकी तेरी माँ बैठी सै, मरी ना सै, जीवै है। 1 मिनट में चक दूंगी इनने। वो तो मन्ने बेरा है, ये आगी मेरे समझ में। बेटी तो मैं तेरी ही हूँ माँ, तू टेंशन ना ले। मेरी बेटी सै ना, तो अपणा इसने मार के इसका फूंक, ये आदमी काबू में ना आवे, लुगाई का आदमी काबू में ना आया करे के? कित जागा तेरे तै न्यारा? ना माँ, यो तो कुछ कहता ही कोनी। हाँ, बस तो यो कुछ ना कहता ना, तो तू ही फायदा ठा इसका। ठीक है माँ। के पट्टा में आ जाएगा। ठीक है माँ। ठीक है। ओके माँ, बाय। हाँ। हाँ, जाण दे इसने घर ने। तड़कै आड़े तै टांडा टेरा पड़वाई दूँ। जाऊंगी जब भी तो 2 रुपये बचेंगे। ना आड़ै सारा इन्हीं का भुब्बा में उतरेगा। के बात, न्यू किस तरह बैठे हो? कड़ में दर्द हो रहा था। फिर दवाई ले लो, कड़ में दर्द हो रहा था। कित जाओ भाई? कित जावां थे माँ, जठै जाणा चाहिए उठै पहुंचांगे। साफ साफ कह देणा है, हमने मकान देख्या है और दिल्ली में रवांगे। दिल्ली? ना बेटी, दिल्ली में घणे खर्चे हों सै। तन्ने बेरा है ना, एक एक चीज कितनी महंगी मिले सै। और उरे के दिक्कत सै? मैं के कहूँ तन्ने किमे? किमे ना कहूँ बेटी, उरे रह ले तू। तेरी बात का किमे असर कोनी हो इन पे, घणे समझदार हैं ये। समझदारी की के बात होती बाबू? वा ए कह्या करे, बोले राड़ तै बाड़ भली। Our new भी डेली अप डाउन करण में म्हारा घणा खर्चा हो जा है। घर के कामां में इन्हें राड़ दिखे है, छोटा काम की कह दी, भाज पड़े। छोटा काम के होता बाबू? मैं तो कहूँ था उस दिन भी कि अपणा आराम तै करे जाओ, के दिक्कत है, पर ना, वा बात सै ना, माँ के तो शुरू तै ही दिक्कत थी, आया उसे दिन लागी थी भाषण देण। कोई बात कोनी बेटा, मैं सारा काम कर ल्यूंगी, तम किते ना जाओ। अर बहू ने सुत्ते ना ठाऊं मैं। रहण दे। चाल, क्यों लेट करण लाग रही है? चाल, ट्रेन लिकड़ जाएगी फिर। जा भाई, जा। एक बार तू सोच ले बेटी। अब मेरी जरूरत हो तो बता दिए, मैं तो आखिर में बाप हूँ। मनीता, एक बार तो पलट के देख ले बेटा। जाण दे, कौन डटे ये? किसी बात करो स्याणा। देख ले, फिर टेसू बहाण लागी। ये अपणे माँ बाप कोनी मानते। घर में एक छोरा और वो बाहर रहेगा, के कहेंगे लोग? उनकी मर्जी चालेगी, तेरी मेरी मर्जी तो चाले कोनी। हाँ, मर्जी तो इन्हें की चालेगी, म्हारी ना चाले। दो आने ब्योंत सै ना, जे दिखा इनने। अरे पीसे का घमंड भी टूटेगा इनका, परिवार भी चाहिएगा। जिब याद आओगी माँ बाप के चीज हो हैं, इब तो छोड़ के भाज गए। ठीक सै। तू ज्यादा दिमाग पर ना ले, फिर बीमार हो जाएगी। हे भगवान, किसे किसे दिन दिखावैगा तू।